ओमन ला इतना मार परही, इतना मार परही, हमर सास के सेती, हमर घरवाली के सेती, हमरो सेती, अउ पूरा बस्ती वाला के सेती मार परही ओमन ला। अतका निवेदन हे भाई हो, मोर शंकर कन्हो तीर बइठे होही, तो भेजहू कि तोर बाबूजी चिल्लावत हे करके। अतके कोशिश करहू। हाँ, शंकर, ए शंकर, भेजबे का? शंकर। शंकर, जल्दी, जल्दी हो। वाह, शंकर। बाबूजी, हाँ, आगे बेटा। बाबूजी। खुशी रह मोर हाड़ा, खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। बढ़िया सब, दोस्त यार मन सब, पढ़ाई लिखाई? अब का बतावंव बाबूजी? हाँ, बोल ना बेटा। अब पढ़े ले तो मैं गे रहेंव ना। हाँ, हाँ, हाँ। तो सब दोस्त यार से बहुत अच्छा से मिलेंव बाबूजी। बढ़िया, बढ़िया बेटा, बढ़िया, बढ़िया। हाँ। और ना, मोला दोस्त यार मन के इतना याद आथे बाबूजी, इतना याद आथे कि मैं हा ओकर मन के संग में चल देंव बाबूजी। अपन पढ़ाई ले छुट्टी लेके दोस्त यार में चल दे बेटा। चल देंव बाबूजी। वाह, वाह, एकरे सेती मैं हाड़ा केहेंव दाई ददा हो। हाँ, धन्य बेटा, बढ़िया, बढ़िया, सब बढ़िया, बढ़िया तोर दोस्त यार मन। एकदम बढ़िया, बढ़िया बाबूजी। हाँ बेटा। हाँ। बाबूजी। बोल ना का। एक बात पूछों बाबूजी? एक बात नहीं, ये तो मोर गाँव हे, मोर बाप। हाँ, बोल ना का, तैं एक नहीं 10 बोल ना बेटा, मैं पूरा करहूँ, तैं जानत हस ना। हाँ। बाबूजी। हाँ, हाँ बेटा। जब मैं अपन दोस्त यहाँ गेंव ना, हाँ। त मोला अइसे लागिस, बतावंव बाबूजी? हाँ, बोल ना बेटा। कि वहाँ ना, हाँ। मोला माँ के प्यार देखे ल मिलिस बाबूजी। साथ में, हाँ, बहन के प्यार देखे ल मिलिस बाबूजी। हाँ बेटा। अउ साथ में पूरा परिवार के साथ देखे ल मिलिस बाबूजी। अउ उही बात ल लेके मैं अपन इतना खुशी से आप करा आए हंव कि का बतावंव, मैं बता नहीं सकंव बाबूजी। बेटा, तोर माँ रहिस ना, तो जइसे तोला पैदा दिस बेटा, वइसे ओकर मौत हो गे शंकर। अब वो माँ नहीं रहि गे हे बेटा, जेन प्यार दोस्त यार में मिलिस शंकर, वो प्यार ये घर में नहीं मिल सके बेटा। बोल। काबर नहीं मिल सके बाबूजी? काबर मिलही बेटा, काबर तोर माँ तो बचपना से त्याग दिस बेटा, है ना? वही तो सोच में मैं पड़े हंव शंकर। पर मैं तोला पढ़ात काबर हंव, है नी? ये नौकरी करही कहिके नहीं पढ़ात हंव शंकर, मात्र ये सत्संग में, ये गांव के दाई ददा मन जुर मिला के आज तिहार ला मनाइन, सत्संग में बैठही, समझही, अइसे करके तोला मैं पढ़ात हंव बेटा, नौकरी करही कहिके नहीं पढ़ात हंव शंकर। हाँ बोल शंकर। बाबूजी। हाँ। मैं जानथों बाबूजी। हाँ। आप अपन परिवार के खातिर, गांव के खातिर आप पूरा अपन जान निछावर कर सकथो बाबूजी। हाँ, हाँ। लेकिन हाँ। मोर एक ठक ख्वाहिश हे बाबूजी। शंकर, बाप के सामने तैं एक बोलथस, तैं 10 बोल, मैं पूरा करहूँ बेटा। बोल। बाबूजी। हाँ। मोला वही माँ के प्यार चाहिए। हाँ। जेन मैं बचपन में नहीं देखे हंव बाबूजी। शंकर, आज भी बोलत हंव अउ दाई ददा मन ल भी बोल चुके हंव कि वो महतारी तोला नहीं मिल सके शंकर। मैं कथों त ओकर याद मत कर शंकर, ओला भूल जा शंकर, वो प्यार तोला नहीं मिले बेटा, याद छोड़ दे। हाँ। बाबूजी। हाँ। आप तो मोला माँ के प्यार दे हो बाबूजी। हाँ। पर भी मोला कुछ कुछ कमी महसूस होवत हे बाबूजी। कमी? तो आज मोला हाँ। तैं माँ ला के दे सकथस का बाबूजी? माँ, बेटा, वो तो नहीं मिल सके, पर मात्र मौसी माँ मिल सकथे। तोला मौसी माँ चाहिए ना? बाबूजी। हाँ। माँ तो माँ होथे, चाहे मौसी माँ ही सही, लेकिन तैं मौसी माँ ला के दे सकथस का बाबूजी? अच्छा। पर शंकर, एक बात मोर सुन ले, ये दाई ददा मन बइठे हे ना, ये दे। ये मन ला पूछ ले कि मौसी माय आए ले कतका तकलीफ मिलथे। यहाँ तक के सुने हों बेटा कि मौसी माँ जहर घलोक खिला देथे, कथे शंकर। एकर सेती मैं बार बार तोर से रिक्वेस्ट करत हूँ कि मौसी माँ के याद मत कर, मौसी माँ के साध मत कर शंकर, भूल जा। बाबूजी। हाँ। चाहे जइसे भी रहे मोर माँ, लेकिन मोला माँ ला के दे देना बाबूजी। हाँ, अउ अगर मौसी माँ नहीं आही तो? बाबूजी। हाँ। अगर ते माँ नहीं लाबे, हाँ। तो मैं जाके अपन प्राण त्याग दूं। तो ठीक है शंकर, ते अपन प्राण त्यागइया हस, तो दाई ददा हो। आज रात में होना ना, शाम तक के होना ना, घर संभाल, मैं जात हूँ। अतकिच ना? हाँ बाबूजी, आज शाम तक मोला माँ चाहिए बाबूजी। तो ठीक है, घर संभाल, मैं जात हूँ। ठीक है बाबूजी, लेके आना बाबूजी। हाँ। आज मैं बहुत खुश हूँ कि आज बाबूजी मोर लिए माँ ले मरही तेला काय करना। भैया घर में हवस गा, जुनवानी वाला भैया? नौतन? घर में हवस गा? हाँ, हाँ। मैं खट्टी वाला हरहूँ भैया। हाँ। कैसे करबे, तबीयत खराब रहिस हे। हाँ। हाँ, खुशी रह भाई, खुशी रह, खुशी रह। सब बढ़िया, बढ़िया। हाँ। तैं जानत हस। हाँ। है नहीं? मोर घर में किरवार करे नहीं, तेला जानत हस। नहीं है, नहीं है। पर एक बार तोर घर छट्ठी नेवता दे बर आए। हाँ। है नहीं? अब्बड़ दिन होगे का जोत जी? हाँ, हाँ। हाँ। अब वो लइका कॉलेज करत हे। कॉलेज करत हे? हाँ। त ते केहे, हाँ। लइका एके झन, ओकर महतारी तो खतम हो गे गा। हाँ, हाँ। काबर अतेक खर्चा करबे, कइसे नहीं केहे भैया? केहे रहेंव, केहे रहेंव। हाँ। आज वो लइका कॉलेज पढ़त हे। अच्छा। अउ आज सुनत हस मास्टर? हाँ। कोन ए गांव के दाई ददा दुश्मनी करे हे? हाँ। आज वो लइका पढ़त लइका ल चिढ़ाए हे, तो तोर घर में मौसी माँ मंगवाबे कहिके। मौसी माँ लाबे कहिके? अगर तोर बाप मौसी माँ नहीं आनत हे, हाँ। तो आत्महत्या कर लेबे, अइसे कहिके ओला बता दे, वो लइका ल देख। वो लइका ल सिखा देगा? हाँ, वो लइका ल सिखा दे। अरे। कोन ए गांव के दुश्मन? हाँ। सुने नरोत्तम, अब मैं का बताऊं? आज चल भाई, एक बार बोले रहिसे, अगर समय लग जाही तो घर संभाले बर मौका लगही त आही कहिके रहे, त मौका लगिस। पांडका बाजार में बोले रहे हो? हाँ, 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 हाँ। है नहीं? हाँ, हाँ, मड़ई टाइम, हाँ। हाबे, हाबे, अइसे हाबे का? हाबे। हाँ। त मोर घर संभाले के लइक हाबे, संभाल डारही। संभाल डारही? है नहीं? हाँ। हाँ, अउ ते जानत हस, मोला जांजर नहीं चाहिए, है नहीं भाई? एक बात अउ हे तो। बने फबही गा? अइसे? हाँ, बने फबही। ओ फबई छोड़ भैया। हाँ, हाँ। समझत हस, मैं तोरे गांव में रथे ते ना? हाँ, हाँ। एक बात हे। हाँ। एती बर आ। अगर वो लइका हा, वो बाई हा पूछी कि जांजर चाहिए कही, हाँ। है नहीं भाई? हाँ, हाँ। खेती बाड़ी वाला होही कही, है ना? ये पूछी, त ओइसना में मैं नहीं लेगों भाई। काबर? ते जानत हस मोर एक झन बेटा हे। जानत, जानत। अउ ओकर एक झन बेटा हे, अइसे कहि कहि देबे, वो बेटा ल ते अपनाबे तब ओकर घर जा सकथस, अउ तभे लेगही, अइसे कहिके बाई ला बता दे। ले न बे, हाँ। चल न त जाबो। है? चल जाबो। जाबो, पहिली पता लगा का न गा। हाँ, हाँ, चल। तब लेगहूँ, बइठे रहे। हाँ। कहाँ वो दीदी? कहाँ नहीं हस का हो? अई, काय भाई, काय गा? या, अब्बड़ दिन में मौका लगिस तब आए हों। हाँ। हाँ, गुड़ चाय माय पीहूँ कहिके। ले, कइसे टाइप के आए हस, कहीं काम से आए हस का, कहा? एक दिन केहे रहे मोला। हमर पांडका बाजार में। हाँ, पांडका बाजार में। हाँ। कतक दिन ले तोर कोरा म रहूं भाई, तुंहर मन के कोरा म, अइसे कहिके नहीं केहे रहे वो? नहीं, केहे रहे हों। कोनो दहन के आ जाती सगा त। चल देते हो। चल देथे वइसे कहिके। अब तिहीच ला कबे, तुहीच ला कबे। हाँ। ऐ कहीं बात हो जाथे, तिही कोहमो कोहमो करथस। हाँ, हाँ। ऐ तुंहर घर छोकरी भी कोहमो कोहमो करथे। करथे, ऐ, करथे। माँ बाप घलो कोहमो कोहमो करथे, कतक दिल में, हाँ। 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 आगे। आगे? आगे ओला वहाँ कर बइठारे हंव। ऐ मोर बर सगा आगे हे। त? त अइसे करथे, हाँ। वाह। अब वह काय, काय हे? कइसे करों? वाह, अब बिल खुश हो जात हस तो। त काबर खुश नहीं होबो? पसंद आही, धुन नी आही। तो अब बिल वह चाहथे। हाँ। हाँ दादा, मोला आनंद ले ले सगा ला। सगा ला वो। हाँ, नहीं मैं, हाँ, मोर सगा उसी में। हाँ, त पानी मानी तैयार कर, हाँ। अब बाहर बुहरा दे भाई मोला। हाँ। मैं सगा कर जात हूँ। ले जा। कहाँ थे? या। पहुँचाय गा? बला कहाथे। बला कहाथे? हाँ, घर में नानबे तभी तो करते इसे। ले चल। दुपट्टा में छोड़ देहूँ कि कथा। ले चल, चल। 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 ले लगवा जल्दी, जल्दी। जल्दी लगा। दीदी। हाँ भाई, आगे सगा। या, कुर्सी नहीं का जी। या, ई करा। पहिली, पहिली आवत हन। आगे, आगे। आगे, इधर बताओ, का हे भाई? हमर घर कुरिया देखत कि नहीं, एकदम धपहू, डहू, डहू हे। पानी गिरिस का बा? आई, वो बैठे ते ठिकाना घला नहीं, परी उलन दिखते हैं, हाँ। उतारू हे। ले, हाँ। लान, पानी उलान। यहू एके जगह ले नी खड़े त यहू रेंगथे त वहू रेंगथे। ए ले सगा, पानी, पाँव परत हूँ। खुशी रह गरीबिन, तोर बाहाँ के चूड़ी अउ माथ के सेंदूर अमर रहे गरीबिन, इही लड़की हरे। ई हरे, ई हरे। तो जौंजर हे। हाँ, हाँ। पर बात उही हे, मैं जोन ल तेन बोले हूँ, जौंजर देख के जाहूँ कही, खेती खार देख के जाहूँ कही नहीं, त मैं तोला बता देहूँ, नी लेगों। मात्र एक झन मोर लइका हे, ओला अपनाही नहीं। हाँ। त बताए होबे। ओला, या नी बताहूँ। बता भाई, ओला। ओला अइसे करहूँ ना। हाँ। मोरो बड़े दीदी हे, मोला अच्छा ढंग के ओकर संग नी गोठान भागा। अच्छा, त अच्छा। ये बात ला तुमन ह दूनों झन गोठा हो ना जी। हाँ, त ठीक हे। हे नी? गरीबिन। हाँ, सगा, काय बात हे? तैं जानत हस? मैं कइसे जानत हूँ तोर बात ला? भैया जी बताए रहिसे तोला, सगा ही करके, हाँ, हे नहीं भाई? वइसे बताए रहिसे। तो गरीबिन मैं ही हरंव। हाँ। गाँव तो मोर खट्टी हरे, पांडुका, हाँ। पांडुका तीर में। हाँ। हे ना? कि तैं खेती खार पूछ के जाहूँ कबे, हे ना? जौंजर देख के जाहूँ ये बात ला बता ना। हाँ। तोर बिहाई कहाँ गिस? वो जइसे बच्चा ल पैदा दिस ना, वइसे ओकर मौत हो गे गरीबिन। ठीक। मात्र लइका एक झन हे, लड़का, जेन अभी कॉलेज पढ़त हे। अउ उही लइका तोला देख के जाना हे न गरीबिन, तब लेग सकथो, अउ तो नहीं, नहीं। एक झन लड़का हे सगा तोर। हाँ। मोर बात ला सुन सगा। तैं मोला सुने, मैं तोर सुनूं, बता। एक लड़की मोरो हावे। चेथी खजुवाए ले नइ बने सगा। तैं मोला देख के लेगहूँ कबे त नइ जांव काबर? आघू आघू मई ह जाही त पाछू पाछू पीला आबे करही। हैं? जहाँ मैं जाहूँ, जहाँ मोर पीला जाही, तइसे जान के तैं लेग। गरीबिन। हाँ। तैं मोला अपनाना चाहत हस? तैं मोला अपनाबे, त मैं तोला काबर नइ अपनाहूँ? तो ठीक हे गरीबिन, जब मोला तैं अपनात हस, हाँ। त तोर ला अपनात देरी नइ हे। कहाँ हे नोनी बला? बनत हे कका? ये लता। बनिस हे? ये। बने हे नहीं? बने हे, तोर बनाए नइ बनही गा। रेखा। मोर बनाए तो सब बनथे बने बर। बेटी। हाँ माँ। सगा, काय माँ? सगा हे बेटी, जा पाँव। सगा हे? तोर बाबू। कोन सगा हे माँ? हैं? कोन सगा हे माँ? पाँव पर लेबे, खट्टी से आए हे। खट्टी से आए हे? हाँ। हाँ। ए, पाँव परत हँव। खुश रह बेटी, खुश रह। इही नोनी हरे। हाँ। ठीक हे, हे नहीं? जही ना तो दाई ददा गाँव के मन घलो कही खट्टी वाला 16 आना म 17 आना, बाई लाने हे अइसे कहिके। अच्छा खुलही। है नहीं, एक झन बेटा रहिस गरीबिन, तो आज ले मैं यही समझहूँ कि एक झन बेटा के साथ साथ एक झन बेटी हो गई। हाँ। तो गाड़ी मोटर के बात हे। अच्छा समझहूँ। हाँ। एक झन मोर बेटी रहिस ना, हाँ। बेटी के साथ साथ मोर बेटा हवे। बेटा हो गए कहिके। हाँ। तो ठीक हे गरीबिन, धुरिहा कारबार हे। हाँ। है नहीं, इहाँ चढ़बे त गरियाबंद उतरबे। उतरबे। गरियाबंद फिर पांडका जाबे। हाँ। अउ उहाँ 9-10 किलोमीटर अउ जाबे। मोटर के समय होत हे, जल्दी तैयारी करो। हाँ। ले जाओ। भैया। हाँ। आज ये गरीब के ते बना दे। हाँ भैया। है नहीं? हाँ। ले जाओ दीदी। हाँ। आओ। हाँ, अउ कुछ बोलना, ए भाई। अउ कुछ बोलना हे? मैं जाए बर जात हँव भाई। हाँ। फेर थोकन मोर बर बहुत प्यार से गोठियास भाई ते हा। अउ को घाव भले हुरसे सन कहि देस, बाकी मोर दिल ह थोकन तोरे बर लगे। कहीं बर नहीं हुरसों गा, बाहर जैसे कहानी। हाँ। वो बहरा नहीं अभी ले। ओकरे बर कहा। हाँ। कुछ कहना हे त बोली चले। नहीं कहा। नहीं, सियान के बात हे, बोल ना गा। एक ठो बताऊं गा? ए दाई ददा बैठ। हाँ। जाए बर तो एल जात हे, हाँ। अउ तहूँ लेगे बर लेगत हस। हाँ। अइसे करते का? कैसे? कतका कन हे जमीन? 20 एकड़। ते ओको 2 एकड़ ल चढ़ा देते, का कहत रहेंव गा? वो सियान के धरम हे। हाँ, हाँ। पर मोरो बात सुन ले मोर भैया, ए दाई ददा के बीच में मैं सौगंध खा के कहत हँव। हाँ, हाँ। एक घर, एक लड़की ही ना मोर घर ले मरे निकलही पर जियत नहीं निकले। बस अतके चाहिए ना। काबर? हाँ। एक ले दू होत हे नहीं का? हाँ। अब ओतका बार मैं बतात हँव, दाई ददा के बीच में सौगंध खा के कहत हँव, मोर घर ले मरे निकलही पर जियत नहीं निकले। धन्यवाद। पक्का हे। हाँ, चलो। ले जाओ, हैं? चल, चलो। हाँ। चल बेटी, चल धर तोर बैग ला। का करथो यार? गरीबिन, इही मकाम हरे। इही मकाम हरे? हाँ। ए, बड़ा सुंदर हे बाकी ना। हाँ। यहाँ लिपाए पोताए कहीं नहीं, बड़ा अद्दर वहाँ दे गड्ढी गड्ढा दुनिया भर दिखत हावे। ये सुनत हस माँ? कचरा हे दुनिया भर पड़े हावे। गरीबिन। कितना गंदा हे माँ घर ह। अद्दर काबर हे? हाँ। एक घर के सिंगार। नारी। ए पुरुष के शक्ति। नारी। गरीबिन कचरा बगरे हे। हाँ। ते आगेस। हाँ। अउ महतारी बेटी साफ करो। हाँ। साफ हो जाए। लइका पढ़इया हे, हाँ। आवत होही। हाँ, चल, ठीक हे। चल। शंकर। बाबूजी। हाँ, हाँ। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह मोर हाड़ा, खुशी रह। बढ़िया। बाबूजी। हाँ, बोल ना गा। कैसे? अतेक जल्दी आगे बाबूजी? हाँ, कैसे करबे? आजकल मोटर गाड़ी के सब जानत हस, घर बइठे तो, इहाँ ले बइठे खट्टी, खट्टी ले बइठे तो मैनपुर। ते बोले रहे, है नहीं? उही ल कहत हस ना, शंकर। हाँ बाबूजी। तोर माँ आगे हे बेटा। आगे हे? हाँ। कहाँ हे? खाना बनात हे। खाना बनात हे? हाँ। बुला ना बाबूजी। हाँ, हाँ। ए रेखा के माँ। ए बेटा, ए तोर माँ। बेटा। माँ। बेटा। माँ, पाँव परत हँव माँ। भगवान खुशी रख रे मोर हाड़ा। हाँ, खुशी रख रे मोर लुलु गुदु बेटा। माँ। गरीबिन। हाँ बेटा। सुनत हस गरीबिन? माँ। हाँ। बाबूजी काय कहत हे? काय कहत बेटा? ये का होगे? ये गुदू लुलू कहेस नहीं, अउ मोर हाड़ा कहेस नहीं। अतका ल कोनो निभा के राख दे गरीबिन। मैं बतात हँव, गरियाबंद क्षेत्र में तोर नाम चलही गरीबिन। मालिक, ते का सोचथस? मैं हाँ। मोर पैदा करे हो तैसे टाइप के मैं हाँ, गरीबिन। राखूं, हाँ, स्वामी। ये मैनपुर के लइका मन सब दाई मन, दीदी मन कहाथे। हाँ। खट्टी वाला 16 आना, 17 आना बाई पाहे दारी कहिके। सुने? हाँ। नहीं वो। बाबूजी। कैसे गा? माँ ला देखेंव ना, हाँ। तो मोर मन ह एकदम गदगद हो गे बाबूजी। तोर माँ के संग संग में तोर बहिनी घलो का हे। अच्छा। हाँ। कहाँ हे बाबूजी? बोला, बोला, कहाँ हे? रेखा, बेटी रेखा ओ। हाँ माँ। काय माँ? तोर भैया आए। मोर भैया आगे माँ। पाँव पर भैया। मोर भैया आगे। हाँ। पाँव परत हँव भैया। खुश रहो बहन, खुश रहो, खुश रहो। ए, कहाँ गे रहे भैया? पढ़े ल गे रहेंव वो। अच्छा, ते पढ़े जाथस भैया? हाँ। अच्छा, कॉलेज करत होबे ना? हाँ। अच्छा, मैं तो पढ़े छोड़ देंव भैया। हाँ। हाँ, हाँ। हाँ। बेटा तो मोरे। बाबूजी। हाँ, बोल बेटा, बोल। कैसे? ते आज ना, हाँ। ये काम करेस बाबूजी, हाँ। कि मोर सीना चौड़ा हो गे बाबूजी। वो तो मैनपुर के मन कहाथे। हाँ, जल्दी आबे कका। हाँ। मैं तोला बाबूजी, हाँ। मात्र माँ ला आनबे कहे रहेंव बाबूजी। हाँ, हाँ। लेकिन ते, हाँ। माँ के साथ साथ, हाँ। बहन भी ला दे बाबूजी, त इतना खुशी होथे बाबूजी कि का बताओं। हाँ, वही तो खुशी गा। काबर राखी बांधे बर घलुक लागथे बेटा, कतको बहिनी मन तरसथे, भाई मन तरसथे, मोर बहिनी रहतिस, मैं बांधतिस अइसे कि। हाँ बाबूजी। एकर सेती ना तोर महतारी के संग संग में तोर बहिनी घलुक अइसे गा। बहुत खुशी के बात हे बाबूजी। हाँ। लेकिन बाबूजी, हाँ। एक बात कहूँ बाबूजी? बोल ना गा, का बात हे? तैं गांव के अब सियान हस। सियान हँव, हाँ। अउ हमर कर इतना खेत खार हे, हाँ। कि बुता करइया भी नइ हे। हाँ बेटा, हाँ, हाँ। अब महूँ अब पढ़े ल जाथों, हाँ। त मैं भी खेती किसानी ल नइ कर पाऊँ। नइ कर पास, नइ कर पास शंकर। अउ जब माँ आ गे हे, हाँ, हाँ। माँ आ गे हे, हाँ। त घर के बुता काम ला करही। हाँ। अउ बहन भी पढ़त हे, हाँ। वहू पढ़हूँ कहत हे। हाँ, हाँ, त मैं एक ठो बात सोचत रहेंव बाबूजी। बोल ना गा, का बात हे बेटा? एक नहीं, 10 बोल, का बात? बाबूजी। हाँ। हमर बहन भी सज्ञान हो गे हे, जवान हो गे हे। एला तो गाँव के मन घलुक कहाथे गा। हाँ। त मैं चाहत रहेंव बाबूजी, हाँ। कि हमन कम से कम खेत खार के बुता करे बर, हाँ। भैंसा मन के चराए बर, चराए बर। है नहीं? हाँ। एक झन लमसेना दमांद लान लेतेन बाबूजी। वाह, वाह। गरीबिन, सुने लइका कहना। ए सुनीता के पापा। हाँ, हाँ, बोल ना, बोल। जेला हम सोचे नइ रहेन। हाँ। जेला हमर शंकर बेटा हा सोच डारे हो। माँ बाप के सामने खुल के बोलथे। अरे समझदारी। गरीबिन, हाँ। मैं पढ़ात काबर हँव? हाँ, समझदारी के लिए। हाँ, बस। वाह भाई वाह। ये तो गाँव के समझदारी हे। हाँ। पढ़े लिखे के समझदारी हे, ये नौकरी चाकरी में मजा आज नहीं मैं बने कहत हावे, हाँ, हाँ। शंकर हमर, काबर ते चार झन के जवइया उठइया। हाँ। अउ ये धार खेती खार पड़े हावे, ये धार भैंसी भैंसा हाँ, हाँ, मंजई धोवई नइ होथे। ओला सब्बो लइका समझत हे, समझत हे। अउ मोला कबे ना, हाँ। काय कथे? हाँ। भीरे कसोरा में गिर परहूँ। हाँ। भीरे कसोरा में गिर परहूँ, ये झन डौकी परानी में काय करहूँ? मैं काय करहूँ ये झन? रेखा के माँ, हाँ। जब ये घर में ते पाँव देस नहीं, हाँ। ते ह नहीं खेत के मेड़ ल नहीं जानस। हाँ ना। हाँ। सही बात। अउ आज ले तारा चाबी तोर हाथ में, है ना? ठीक है। खेत खार बिल्कुल नहीं जाने, बस लइका मन के पढ़ाई। हाँ। है नहीं? हाँ। अब तो एक रीत दू हो गए। ओकर लिए ते बेफिकर रहो। हाँ। हाँ। शंकर। हाँ बाबूजी। तब घरिया दमांद चाहिए। चाहिए। तब देख, गाँव के मन घलो कहे खट्टी वाला दमांद पई तो 16 आना 17 आना। अइसे रंग के जइसे हमर रेखा हे, वइसने सुंदर लगा के जोड़ी बने, तइसने रंग के लानबे बेटा, देख पढ़िया लिखा हे। जी बाबूजी। हाँ, ले जाता फिर। तोर बात सर आंखों पे बाबूजी। हाँ, हाँ। मैं वइसनेच दमांद लानहूँ, हाँ। जेला तारीफ के काबिल रहे। हाँ। अब पैसा कमी होही, तोर माँ ल मांग लेबे। हाँ। ठीक हे बाबूजी। ले जा बेटा। हाँ। माँ। काय बेटा? माँ। हाँ बेटा, काय? काय रे मल्लाल? जात जात पान वान खाहूँ त पैसा दे ना माँ। बेटा, तोला जतना लागही मैं दे बर तैयार हूँ बेटा। जाओ, फूला हावे ते हे, जो भी धरना होथे धर लेबे बेटा। ठीक हे माँ। हाँ। ले मैं जात हूँ ना माँ। ले जा। एक नंबर चुन के लाहूँ माँ। हाँ बेटा। जात हूँ माँ। हाँ। हाँ। हाय। दाई हो, ददा हो। ये फुग्गा ले बर तुमन एको झन मत भुलाहू, काबर? ये लइका खेले के फुग्गा हे। काबर लइका खेलत खेलत ना मात जाही, मगर फुग्गा हा नी फूटे, काबर मैं लिख के देत हंव। आय। काबर ये अइसन फुग्गा हे दाई हो। हाँ। आय। मास्टर, सुन ले भैया। हाँ। दाई वो, ददा गा, भौजी वो, बड़े भैया गा, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा। भैया गा, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खेलौना लइका खेले, जम्मो खेलौना लइका खेले, महूँ हा देवता खेले, खेले, खेले। लइका बर फुग्गा ले ले, भैया गा, लइका बर फुग्गा ले ले। अरे ददा रे, गाड़ी छूट गे। अब मोला इहाँ आए बुधवार के दिन हे, मालगांव बाजार हे। अब ये आज कहाँ बृहस्पत बाजार, पानका बाजार, ये काम में सब बाजार में आते हैं। अरे रोक रे भैया गाड़ी वाला। अब गाड़ी आत होही, गाड़ी हा, गाड़ी आत होही। रोक ले बे भैया, रोक ले बे। अरे रोक ले यार, रोक ले। रोक ले, रोक ले, रोक ले, एक ठन हो। अरे रोक ले, रोक ले, रोक ले भैया। अरे रोक, रोक, रोक। रोक, रोक। बड़ा विचित्र होगे भगवान। वाह रे, वाह रे, वाह रे, आजकल मोटरसाइकिल चलाने वाला हो। आय, देखा तो दाई ददा, जगह जगह जंपिंग लगे हे। अउ हमर देख ले, आय, गरियाबंद जिला के कतका हे शासन प्रशासन, हमर जतका रखवारी लगे हे गांव गांव में। आय, बड़े बड़े सिटी। आप बताइए, आप बताइए, आपका नाम बताइए। आदमी को मार डालोगे क्या? ऐसे मोटरसाइकिल चलाने वाला है। का बताओं एला? का बताओं? गलती तो हो गे हे। गलती हो गए, हमारे सारी सामान टूट गया, छर्रा कटोरी गंवा गया, हमारे मशीन सब बिगड़ गया है। सुन ना भैया। ऊपर से नुकसान करके भैया, ऐसे भुलियाना से काम नहीं चलेगा, बताता हूँ मैं। आपका नाम बताइए, अभी नोट कराता हूँ और गरियाबंद जेल में डलवाता हूँ। अरे भैया, मैं तोर हाथ पाँव जोड़ अरे हाथ क्या जोड़ते हो जी? आय, हमारे सारी सामान खराब हो गया है। ऐसे मोटरसाइकिल चलाने वाला देखे हम नहीं। देखो भाई, कैसा है, कैसा है, मेरे को आदमी मिलता है। और ये गरियाबंद जिला का मैं बड़ा अफसर हूँ। गरियाबंद जितने अफसर हैं, मेरे को सलूट मारते हैं। अच्छा, एकर से पंगा लेना ठीक नहीं है। अरे पंगा क्या, तुम लोग नुकसान कर दिया, पंगा पंगा बात करते हो। सुन ना भैया। हाँ, नहीं सुनूंगा, बता, आपका नाम बताइए, आपका नाम बताइए, अभी मैं सेंट्रल जेल में भिजवाता हूँ। हाँ। अच्छा, मोर नाव? हाँ। अब लाइसेंस वाइसेंस तो नहीं बना हों मैं ह। हाँ। लेकिन नाव ल बता देथों, का होही भैया। मैं कान खोल के सुन ले, ये क्षेत्र के मैं बड़े अफसर हूँ। अइसे का? तब तक आज मामूली आदमी समझते हैं क्या? नहीं, नहीं, अइसे दिखत तो हस, बड़े अफसर बराबर दिखत हस। गरियाबंद जिला यहाँ के जानते हो ना, मैनपुर से लेकर यहाँ से वो क्या बोलते हैं, घोड़ा पदर और जो अमली पदर, सब मेरे को जानते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, नक्सली एरिया मेरे को डरते हैं। अच्छा, त हाँ। काम काय करथस सर जी? अच्छा, मेरा काम कान खोल के सुन ले। हाँ। जितना है ना, गरियाबंद के पैरी कॉलोनी से लेकर सीधा सिविल लाइन से, हाँ। जितना अफसर है, साहब है, बच्चे हैं, हाँ, हाँ। हाँ, जितना है वहाँ का अफसर, हाँ। अपर कलेक्टर, सिविल और जो एसडीएम साहब, तहसीलदार साहब, सब जितना साहब है, भाई है, हाँ। उसी के मैं कपड़ा धोता हूँ। अरे दासड़ा, मैं एला बहुत बड़े नौकरी वाला है, सरकारी अफसर ए कहत रहेंव। अब ये साला कपड़ा धोवइया निकलिस। अउ मैं कहाँ गांव के सियान के बेटा, अच्छा गौंटिया के बेटा, मोर घर ट्रैक्टर हे, हैं? मोर घर गाड़ी हे, बाइक हे, बोलेरो हे, अउ एला देख ले, मोला चमकाय ल भिड़े हे। एती आ, एती आ, एती आ। ते हा नौकरी मोला अलवा जलवा समझथस। सुने, एक का बात बताऊं? बता, बता। मोर बाप हा खतम हो गे। या। तब मैं ओकर जगह अनकंबम लगे हूँ चपरासी, त मैं कहीं नौकरी, छोटे मोटे नौकरी हो चाहे बड़े, नौकरी नौकरी होथे यार। ओहो। हाँ। अब एला मोर स्टेटस के बारे में का पता? एती सुन। हाँ। ते कपड़ा साफ करे ल जाथस? हाँ। वाह। अरे भैया, नौकरी जी है, सरकार के नौकरी है। चपरासी बर घलक आदमी तरसत हे, तरसत नहीं मौसी। अच्छा, ये बता। हाँ। आदमी तरसत हे, हाँ। लेकिन तोला कतना मिलथे तेला त बता। अच्छा, हाँ, ये मोर तनखा ल कहे। हाँ। अरे तनखा ल मत पूछ यार, 500 रुपया महीना अउ 300 रुपया तो ओकर झटका, कुल मिला के 800 रुपया होता है। हाँ। 800 रुपया, 800 रुपया के बात करत हे, 800 के देखे। अरे भैया, है ना? कतका है जी? हाँ। सुन ना। हाँ। मोर एक ठा काम करबे। हाँ। तोला 800 के जगह ना मैं 1000 दूहूं। वाह, ये भैया ते दुनिया ल उल्लू बना, मोला मत बना। मैं थोड़ा बहुत पढ़े लिखे हूँ। काबर मौसी, 8 अउ 1 कतका फरक हे? अरे 800 रुपया छोड़ के एक में जाहूं यार, 1000 में। वाह, दुनिया ल भोंदू बना, मोला मत बना भैया। अइसन उल्लू ल कोन समझाए? हाँ, ते दुनिया ल समझा, मैं समझ अच्छा। गया। अरे हाँ जी। 800 बड़े कि 1000 बड़े? ते समझ रहे जी, 800 रुपया कमती है, अब 1000 का होने वाला है? वाह, अब एला कतेक समझाओं अरे मोला हाँस के मत मिला बाबू, मैं समझथों सब ला। सुन ना, सुन ना, सुन ना। हाँ। ये तो मजेदार लगत हे, एला हमर घर लेग जतेंव का कथों, सोचत हों मन में। काबर? अरे तुम्हारे जे हिसाब से बात करत हो, हिसाब से ना हमर घर में जही नहीं तो भैंस भैंस ल चरा लिही, खेत खार ल देख लिही, एला बात किया जाए। सुन ना बाबू एती आ। हाँ। अउ 800 के बात करत रहे ना, अउ मैं 1000 के बात करत रहे हूँ, 1000 बड़े। या। हाँ। कैसे? गिन के देख, उंगली ला। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8। 8, 9, 10। दू ठक अउ, दू अउ मिलाबे त 10 होही जी। हाँ, अरे त वो होथे 1000। मैं ह एला ज्यादा है कहत रहे हूँ। अच्छा ले 1000 देबे, काम का करना पड़ही तेला बता, कैसे करना है, का करना है तेला बता। अब अइस ना बेटा लाइन में। सुन। हाँ। हमर यहाँ, नहीं, पहले तोर नाव बता ना, का नाम है? अच्छा, अरे यार, नाव भुला गे, मैं पहले छोटे रहे हूँ। छोटे रहे? अब मोर आगे पीछे कोई नहीं है, सुने सर? अच्छा। त मोर गांव के भौजी मन हा, मोर काकी मन हा, जैसे नाव लेत नहीं बने, त मोला कहाय वो हा, बोचकू, बोचकू कहाय, हाँ। मगर ये पैंट अब नहीं बोचके। ऐसे का? होशियार हो गए, मतलब संभाल के रखथों। संभालथस? हाँ, त बोचकू। अच्छा, त बोचकू? हाँ। अभी त नहीं बोचकत हे ना? अब ओकर, एकर चिंता छोड़ देते, मोर चिंता करब। ठीक, ठीक। त सुन ना बोचकू। हाँ। त सच में ते हमर घर काम करबे ना? अरे बताबे त कर लूँ, बता ना भाई, का ऐसे का? हाँ जी। मैं ह ना जे काम ला कहत हों ना, हाँ। अगर ते करे बर तैयार हो जाबे। हाँ। एला कहांव कि नहीं कहांव? अरे बता, कही दे रथों, काबर? संकोच काबर होथस यार, मेरे कर दिल खोल के बता, दिल खोल के बता जी, मैं काम करे बर एकदम फुर्तीला हूँ, ते मोर काम ला देखे नहीं हो। एला एक बात में फंसाया जाए, अगर चल दिही त अच्छा बात है। सुन ना बोचकू। हाँ। ते अगर हमर काम ला कर देबे ना जाके, हाँ। काम करन लागबे, हाँ। त मैं ना तोला, हाँ। हमर बहिनी सन तोर बिहाव करा दूं। अरे, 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 अरे। शादी होही, शादी। हव। काकर, तोर सन? हाँ, तोरे पगला। मोर बहिनी सन जी। तोर बहिनी जी। हव। अरे यार, तो मजा आ जाही। हाथ मिला यार, हाथ मिला यार। मजा आ जाही, हाँ। त शादी हो जाही, त काम का हे, चला बता। मोला एक ठक बता, सब ला पोर के। अइसे का? अरे हव जी। त ते हे करे ल सकबे नहीं? काय? खेती किसानी? हाँ। खेती किसानी कर लेथों, मगर बता देथों, बाद में झंझट नहीं होना चाहिए। काबर मोला गे के बाद तुंहर लड़ाई झगड़ा मजा नहीं आए, है ना? खेती किसानी सब कर लेथों, आइन बनिहार ल लेगना है, खेत में लानना है, आइन अब नांगर जोते नहीं आए। तोरे पगला, यहू बड़ा बिच। हमर घर ट्रैक्टर हे, ट्रैक्टर, त चिंता मत कर। हाँ, अइसे? हाँ। अउ बता। अउ हमर घर भैंस भैंसा हे अब्बड़ अकन। वो सब काम कर लेथों भाई। कर लेथस ना? हाँ, काबर, ओला कइसे करना हे? तरिया में बोरना हे, सरार में बोरना हे, डबरी में बोरना हे, बोर दूँ, मगर धोए नहीं आए। तोरे पगला। वहू बन जाही, धो डारबे, नी लागे। बन जाही ना? हाँ। हाँ, तो फिर बढ़िया हे। मैं तो एकर, तो अइसे करूँ का? कइसे करबे? मैं अतका बड़ा ऑफिस में लगे रहे हूँ। अच्छा। मोर साहब मन ला चेता देथों। हाँ, ले चेता दे। अउ चेता के आत हूँ, हाँ। तहन तुरंत जाबो। हाँ। अउ कोन कोन हे तुम्हर इहाँ? हमर इहाँ? हाँ। हमर इहाँ नहीं। तो कोन, के झन होथो तेला पूछत जी। अच्छा, हमन के झन होथन? हाँ। मैं होथों। हाँ। मोर माँ होथे। अच्छा, अउ? अउ मोर बाबू होथे। हाँ। मोर बहिनी होथे। अरे ददा रे, तोर माँ होथे, तोर बाबू होथे, होथे। तहू होथस, हाँ। अउ तोर बहिनी होथे, हाँ। अउ महू हूँ। हाँ, तहू होबे। पूरा बस्ती भर, तुम हाँ। पाँच झन। ले चल, कोई बात नहीं। ए, मोर साहब ला पूछ, बता के आ जाथों। हाँ, ले, ले, ले। ए मेरे बंगले के जो अफसर लोग, हाँ। मेरे ट्रांसफर भोपाल हो गया। अच्छा। मैं जा रहा हूँ, मेरे ट्रांसफर होकर कोई भी बड़े साहब आ गए तो बता देना, और मैं ट्रांसफर में मेरे बोरिया बिस्तर बांध दो, मैं चल जाऊंगा। हाँ, हाँ, हाँ। बता देना बड़े साहब आएगा तो। ठीक है, मैं चेता दे रहा हूँ। कैसे जाना है, कहाँ जाना है, जल्दी निकल। जाना है? बस में निकलबो, रेंगत? पैदल। हाँ। ये दे, दूसरा ला धर। अइसे दूसरा ला देखा। नहीं, ये चालू हो गया। ये जो गिरास ना, ये उठात हन, हाँ। यही में बैठबो पल्सर में। या। हव। चल, चल, ठीक है, बैठबो। हव। चल, चल, एक, ले चल। एक ठे रास्ता में गाना गात निकल जाबो। हाँ। हाय। मैं छत्तीसगढ़ के रहोइया हूँ भैया। हव। है ना? छत्तीसगढ़ के रहोइया हूँ, दाई ददा हो। कथे नहीं, हिंदी इंग्लिश आए नहीं, अउ गोठियाथंव छत्तीसगढ़ी। हाँ। हिंदी इंग्लिश आए नहीं, गोठियाथंव छत्तीसगढ़ी। अउ राम नाम के बनाथंव कढ़ी, तेला सरपट सैया खा लहू बढ़िया। अउ नी मिठाही ते मन ह नून मिर्चा डाल लहू। अउ काय कहाथे? काय कहाथे? मैं हर छत्तीसगढ़िया संगी। छत्तीसगढ़ के भुइयां मा छिपा हे मोर कुरिया। पड़े हे मोर कुरिया, पड़े हे मोर। ए छत्तीसगढ़ के भुइयां मा छिपा हे मोर कुरिया, छिपा हे मोर कुरिया, छिपा हे मोर कुरिया, छिपा हे मोर कुरिया। इही गांव के दाई दीदी बहिनी, अड़बड़ हे मोर कुरिया, अड़बड़ हे मोर कुरिया। इही गांव के दाई दीदी बहिनी, अड़बड़ हे मोर कुरिया, अड़बड़ हे मोर कुरिया। पानी पसिया, आ गेन जी। ई हरे हमर घर। ई हरे? हाँ, ई घर हरे। अरे ददा रे, छत वाला हे का जी? वाह, त छत नहीं रही जी। ए कैसे बेईमान दोलगत हे? ये मन झालर हे, झालर, झालर। अच्छा, अब ये हा? ये फोकस करत हे, लाइट, लाइट। त फोकट ला काबर लगाए हो जी? वाह। फोकट। त का अंजोर नहीं दिखही त काला देखबे? अच्छा, ठीक हे। का ये हरे तुंहर घर? हाँ, ये हरे, ये हरे। कतका बेर होगे तुंहर घर आए? 1 घंटा। अउ तोर दाई ददा कहाँ हे? होही ना, घर अंदर होही। अंदर में? हाँ। चल, चल पता लगा। त मैं कर रहा हूँ। नहीं, नहीं, ते ई कर रहा। ईच करा। अभी मेहमान आ हस। हाँ। हाँ, त ते घर के मुहाटी में रहे रहा। अउ मस्त सावधान की स्थिति में खड़े रहबे, मैं माँ ला भेजत हूँ। हाँ, हाँ। ठीक हे? ते ईच कर, जल्दी खड़े रहबे ना? हाँ। खड़े रहबे ना? जल्दी आओ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले, ठीक हे, ले, ठीक, हाँ। हाँ। मैं बुलात हूँ ना। हाँ। ओ, 1 मिनट। बोले शंकर भगवान की जय। विश्वकर्मा भगवान की जय। एक परम पूज्य मोर गुरुदेव आहे, जो कोसमी के हमर जय सिंह दीवान जी, तो प्रणाम हे सत सत, काबर वो हा हमर कलाकार हे, अउ ओकरे से मैं संगत सीखे हूँ, काबर वो बहुत बड़ गुरु आदमी हे, अउ मोर गुरु हे, तो प्रणाम हे, मोर प्रणाम ला स्वीकार करहू। तो भैया, ये जय सिंह दीवान मोर भैया। हाँ, चल बता, बता, बता। तो ठीक हे, चल बता। मैं बलात हूँ, बलात हूँ। हाँ। माँ, माँ। हाँ, बेटा। पाँव परत हूँ माँ। हाँ, खुशी रह रे मोर हाड़ा। काय बेटा, काय? माँ। हाँ। जे मैं दमांद लाए बर गे रहेंव ना माँ। हाँ। तोर बर। हाँ। ओला ले आए हूँ माँ। ला डारे? हाँ। आई दमांद आगे का, कहाँ हे बेटा, कहाँ हे? वो ना खोल के मुहाटी में हाबे। हाँ। त एक काम कर ना माँ। हाँ। ते कम से कम पानी धर के आ जा। हाँ। अउ ओकर कर जा। हाँ। ओला पानी दे देबे। हाँ। हाँ बाबूजी, पाँव परत हूँ बाबूजी। हाँ बाबूजी। पानी दे, पानी दे, पानी, हाँ, पानी। जा, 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 हाँ। जा, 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 जल्दी जा, दमाद आ गए, जा। ये बेटा शंकर। का होगे माँ, का होगे? काला लाने हस, काला लाने हस गा? या। आई वो भलवा असन हाबे बेटा। भलवा असन हे? आज हमर माड़े कोनी सुना गे बेटा। ओहो, नहीं माँ, ते दूसरा ल देखे होबस माँ। नहीं बेटा, वो सामने में हावे, मुहाटी में हावे बेटा वो हा। सामने में मुहाटी में तो मैं ओला छोड़ के आऊँ। भलवा, कहाँ ला भलवा? नहीं माँ, ते दूसरा ल देखे होबस माँ। नहीं बेटा, जा देखबे, जा देख लेते हैं। ले मैं देख के आता हाँ, ते देख के आ जा। ए बोचकू, कैसे करत रहे? तिही त केहे, मोर माँ ल भेजत हों, अटेंड के साथ खड़े रह, अटेंड के साथ खड़े हों। उहिला कथे का अटेंड के साथ खड़े होवई। सावधान, ऐसे। ऐसे जी? हव। मैं का जानूं यार, सब चीज ल बताना चाहिए तोला एक ठक। ऐसे का? त मैं कहूँ तिसनेच करबे? हव। करबे ना? हाँ तो भैया, मैं अब अटेंड के साथ खड़े हों, ते जान भेज ना। माँ आय रहिसे? आय रहिसे, तोला देख के गिसे। ऐसे? हाँ। अरे यार, महूँ ए दान अटेंड के साथ के, मैं अटेंड के साथ खड़े हों। अटेंड के साथ खड़े हों कहा, कहाँ हो भलवा बने? बने ठीक से खड़े रह। हाँ। अच्छा पढ़े लिखे हस, पढ़े लिखे हस नहीं? हाँ। नौकरी करत हस मतलब पढ़े लिखे हस। हाँ। हाँ, तब बढ़िया अटेंड के साथ खड़े रह, ठीक है? हाँ। मैं दोबारा भेजत हों। हाँ। कोई परेशानी नहीं होना चाहिए। नहीं होय ना जी। मोर माँ ल तकलीफ मत देबे। अउ तोर बाबूजी अब्बड़ खर्रू हे का? बाबू हा? हाँ। नहीं होय, खर्रू नहीं होय। खर्रू, मैं कहा खर्रू होही ना, एक ठन लिमऊ धरे हों तो लगाहूँ ओकर माथा में। ए बोचकू। नहीं, मजाक नहीं करूँ, ले जा। हाँ, ले चल, ठीक, मैं भेजत हों ना। हाँ। ठीक से खड़े रहबे। हाँ। खड़े रहबे ना? हाँ। ले जात हों। माँ। कैसे बेटा? आय, कैसे? नहीं माँ। ता? माँ ला कैसे बताऊं कि उहीच हरे कि माँ, नहीं ते दूसरा ल देखे होबस माँ। बेटा, मैं धोखा खा गेंव का बेटा? हाँ, ते धोखा खा गे होबस माँ। हाँ। जा वो मुहाटी में खड़े हे माँ, लेके जा पानी। वो तो बिना सोल मूल के बेटा, एकदम भलवा जैसे ऐसे टाइप के कर दे रहिस हावे। नहीं माँ, वो दूसरा होही माँ। हाँ। वो मुहाटी में खड़े हे, जा ना माँ, पानी दे देबे। ले, ठीक है, मैं जात हूँ। हाँ। हाँ, ये। तें दाई अस का वो? हाँ बेटा। पाँव परत हँव मइके। हाँ, खुशी रह बेटा, खुशी रह गा। अब एला कइसे करहूँ? आई, हाथ गोड़ धोबे बेटा। हाथ गोड़ ला? हाँ। अउ कान ला? आई, बड़ा ढाई करता हो आज गा। के तहन जाऊँ बारी? आई, हाँ, ये बखरी हवे बेटा, ये एकर बर जा। जा। अरे दादा रे, अइसे संसी बर हे का वो? हाँ। अइसे जाना हे। हाँ, अइसे जाना हे, अइसे। अरे बाप रे, भारी गड्ढा हे बखरी मन के। कुआं खना हे का बोर वोर वो? ये दे। हाँ बेटा, जाओ। तो दाई ददा हो, एक ठो अर्जी हे कि अभी जो कोसमी से दीवान जी आए हे, वो हमर संगठन मंत्री, हमर जिला गरियाबंद के, आप मन के स्वागत हे भैया जी ने। माँ। हाँ बेटा। तोला दमांद पसंद आइस माँ? बेटा। हाँ माँ। एक ठा एकर कपड़ा म ठिकाना, ना एकर चेहरा म ठिकाना। आई, तेला ते दमांद बना के लाने हवस गा। कस वो? आई, एक ठा सोल के न मोल के तेला। मोरो दू ठन हाथ हे, दू ठन गोड़ हे, दू ठन आँखी हे। अउ मैं कइसे बने हवों, अउ कइसे रहूँ? हाँ, देख ना, झोला न झेले पहिने हावे। शंकर। हाँ बाबूजी। आज ये गांव मोर बेइज्जती कराय शंकर। जेन ल बार बार दाई मन के सामने में बोलत हों कि पढ़ात हों त समझदारी करही करके पढ़ात, नौकरी करही कि नहीं पढ़ात हों शंकर, है ना? आज मोर हंसी कराय ये गांव में शंकर। आज हमर बेटी तइसे दिखत दमांद ह। फबही, ये गांव वाला मन बोलही, अच्छा बोलही का? अच्छा रहे, पढ़े लिखे हे, समझदारी ना, हैं? मैं तोला बार बार समझाय कि जइसने हमर रेखा, ओइसने दमांद चाहिए करके। ए का हमर घर ला संभाली, हमर लइका ला संभाली हे, ते घर जा दमांद लाने हस ना। हैं? बाबूजी। न पढ़े, कपड़ा लत्ता म ठिकाना नहीं देख दे, हैं? देख ने, सोल के न मोल के हावे तेला। रा, रा, रा। अइसने कपड़ा मैनपुर के मन एको झन पहिने हे का, बता? वाह, देखे। बता ना, बता ना। हाँ, मैनपुर के एको झन नहीं पहिने, नहीं तो चाहिए, जेकर घर जात त समझदारी चाहिए। हाँ, बोलो ना, समझा कर रख। ये घर में, ये घराना कइसे हे? सीख जाही का? ये घर में कइसे हे? ये ला, बोलो। बाबूजी। हाँ। मैं एला समझा देथों बाबूजी, लेकिन ये पढ़े लिखे हे बाबूजी, सब ला जानथे। ये हमर घर के पूरा बुता ला करही बाबूजी, अउ खेती खार ला भी देखही बाबूजी। ये संभल जही। संभल जही। समझदार, समझ आ जही एला। हाँ, समझदार हे। ठीक हे, ए बाबू। ओए। ये बता ते पढ़े लिखे हस कि नहीं? हाँ। खेती खार हे कि नहीं? नहीं हे। तोर दाई ददा? कोई नहीं हे। कोई नहीं हे? सब तुहीच मन हो। हाँ, हाँ, मैं मन। अइसे बात बढ़िया करत हे। ये बता, उमर तो बहुत ज्यादा दिखथे, बाई वाई हे कि नहीं हे? सब तुहीच मन। तुहीच मन। ए पागल। देख। हमन तोर बाई अन। है ना? नहीं वो। हाँ। सुने बाबू। हाँ। अउ सुने दाई। हाँ। ये हमर डेढ़ सास, ये डेढ़ सारा कहूँ ना। हाँ। डेढ़ सारा। ये किहिस तोर बेटा हा। काय किहिस? ते हमर घर अच्छा कमाबे जी। हाँ। हमर दमांद। हाँ। त तोर बर नहीं, हमर बहिनी ल शादी करबोन कि सब तुहरेच घर हे। अच्छा, अच्छा। हावे। हाँ, हाँ, समझ अइसे। बहुत। हावे, वो बहुत समझदारी हे ओकर पास। हाँ, पर याद रख। हाँ। हाँ, ये घर में अउ ये गांव में मर्यादा के साथ में चलना हे। हाँ। मर्यादा के साथ में बोलना हे। हाँ। है ना? हाँ। हाँ। काबर ये गांव में सियान हों। ते समझदार, हाँ। गांव के सियान मतलब मुखिया? हाँ, मुखिया हूँ मैं, हाँ। मुखिया नहीं, मुखिया हूँ। हाँ, हाँ। हमर मजाक बिल्कुल नहीं। हाँ। समझे? हाँ। तो ठीक हे शंकर, जो भी होइस, है ना, ते महतारी केहे, तोर महतारी आगे। आगे। है ना भाई? अउ तोर पास के तोर बहिनी आगे, ते दमांद बोले, दमांद भी आगे, है ना? अउ गांव के मन भी सराहना करत हे। अउ आज ले एक महीना बीत गे, अब पढ़ई लिखई में ठिकाना नहीं हे। अब ते सीधा सीधा पढ़ई कर, है ना? हाँ बाबूजी। हाँ। घर ले स्कूल, अउ स्कूल से घर। जी बाबूजी। अउ रेखा। अब एक एक करी तोर मुंह ल देखा। ए। कइसे का? मोला कहाँ देखा हो, ओला पाँव परा हो। अइसे अब बोलना जा, पाँव नहीं परे कथे वो। हाँ बाबूजी। हाँ, हाँ, चल। हाँ। हाँ बाबूजी। तोर बर दमांद आए हे बेटी। दमांद आगे बाबूजी। हाँ। जा पाँव पर, जा, पाँव पर। आई, जा। दमांद आगे बाबूजी, मोला पता नहीं बाबूजी। हाँ, आगे, आगे बेटी। आई। भुला गे रहेन बात, बात। का हे माँ? हाँ बेटी, जा पाँव पर लेबे जा। आई, पाँव पर लूँ। ए दाई, कइसने लाने हे, कइसने लाने हे? ते तो भारी। देखेच नहीं हों। तब वो देख लेथों जाके। वो दे फेर का होगे, देखा का होगे, का होगे, का होगे? का हो, तोर बेटी ल अइसने सिखो हस? का से? अइसे कोख में से ही परत हे। वही पाय के कथों ना, तोर दिमाग सही नहीं है। ओखर नहीं कोख में बेटा। अइसे? हाँ। ये हरे तोर बेटी? हाँ, ये हरे। एकदम जोरदार है। ए! बेटा, मर्यादा से बोले लागथे दई बाप के सामने में। हाँ। अइसन नहीं बोले जाए। हाँ, हाँ। हाँ। ले ठीक है। तो शंकर। हाँ बाबूजी। सब ठीक है बेटा, अब मस्त पढ़ाई लिखाई में। अउ रेखा, ते पढ़त रहे बेटी, पढ़ाई नहीं छोड़ाव, है नहीं भाई? तोर भाई कॉलेज करत हे अउ तोर मैट्रिक बाँचे, तोर मैट्रिक पूरा करना है। हाँ, पर देख, मैं हाँ एक हफ्ता बर रायपुर जात हूँ। हाँ बाबूजी। स्कूल से घर, शंकर अउ रेखा। हाँ बाबूजी। स्कूल से हाँ। घर। अउ अपन रास्ता में ही। हाँ। अउ अपन रास्ता में जाही। बिल्कुल। एको दिन दूसरा के रास्ता में चल दिही त नहीं जाना है। नहीं, काबर जाही बेटा? नहीं, दूसर के रास्ता में काबर जाही? हाँ, नहीं जाना है। ये घर में मर्यादा में रहना है, तोला मैं बता देता हूँ। हाँ। अउ रेखा के माँ। हाँ, काय? सबसे बड़ी बात अउ सबसे समस्या तोर ऊपर। हाँ। लइका मन के पढ़ाई लिखाई के चिंता तोर। ते फिकर मत कर वो। हाँ। खाना पीना, पढ़ाई लिखाई, हाँ। सारी जवाबदारी मोर है बस। स्वामी, हाँ। है ना? अउ तोला घर से कहीं नहीं जाना है। हाँ। अउ बाबू। ओए। तोर काम जानत हस ना, तोर सास जैसे बताही, हाँ। वो काम करना है। हाँ, हाँ। अउ जैसे ते आए हस, हाँ। बेटी के जगह में बेटा पाए हों, हाँ, हाँ। नाम कमा के जाबे बेटा, हाँ। बदनाम मत कमाबे। हाँ। मोर घर में आए हस तब। त कहाँ जात हस ते? मैं रायपुर जात हूँ। अइसे लानते का? का? 4 आना के बूंदी। हाँ। अउ 4 आना के माचा डेवा। 4 आना, 4 आना नहीं बेटा, ते जतका कबे ओतक लही। ए माचा डेवा का है? वो तेरा जगह रायपुरेच में। अबे बूंदी है। वो पराठ मन में। हाँ, हाँ, हाँ बेटा, हाँ, हाँ। अच्छा ठीक है, हाँ। मैं 4 आना नहीं, 4-4 रुपया के लानहूँ। हाँ। तो ठीक है शंकर। हाँ बाबूजी। समझदारी में चलना है बेटा, स्कूल से घर। मैं जी बाबूजी। बार-बार समझा दूँ। अउ तहूँ समझा दो, हाँ। डेरोठी से बाहर नहीं होना। ते फिक्रे मत कर वो मोर बारे में। अउ दमांद ला 16 आना में 17 आना। हाँ, हाँ, अच्छा, मैं जाता हूँ, है ना? ठीक है बाबूजी। हाँ। ए, सुनत हस, बोचकू। ओए, का हो गे वो? अब तोर ससुर तो रायपुर चल दिस। हाँ। बेटा पढ़े बर चल दिस। हाँ, हाँ। आय? हाँ। ते जा ना भैंसी ला तरिया में ले जाबे, ढील के, धोए बर। अने, भैंस भैंसा ला हाँ। चराए बर पछेला ले कहा। हाँ, हाँ। अतिक 4 बजे रात कुन गा। तोर ससुर रहाय बोचकू। हाँ, हाँ। 4 बजे रात के ढील डारे। अब मैं 8 बजे के बादे उठथों। नहीं बेटा, जल्दी आदत ल ते सुधार। अइसे? हाँ, जा ते पछेला ढील। हाँ। अउ ना, ते सुबह ल आबे ना, हाँ। 5 बजे। हाँ। तब फेर ते हा नहा खो के चाय वाय पी पुआ के। सुन ना दाई। हाँ। मैं उठथों तहन बासी खाथों। पहले बासी देवा, बासी खा के जाहूँ। अतका मुंधरहा ते बासी खाबे बेटा। आदत बन गे हे। अइसे कर, हाँ। आबे तब फेर खाबे बासी ला। आजेच भर दे तहन आन दिन नहीं खाऊं। हव, आजेच भर खाहूं तहन नहीं खाऊं। त कइसे वो? एक ठक अउ बात कहत हूँ। हाँ। रेखा गोठियाथों त काबर नहीं गोठिया मोर सन? बेटा। हाँ। जब तक शादी नहीं होही बेटा, हाँ। जब तक रेखा ह नहीं गोठियाय तोर सन। काबर? ऐ, शादी होथे तब गोठियाथे। चलो, बेटा। शादी कर देव पहले। ते काली आ खड़ा होय हस, हाँ। आज बर ते शादी करते, वह बैसाख में करबो तोर शादी। बैसाख में? हाँ। ओतका दिन ले नहीं गोठियाना है? नहीं गोठियाना है। ठीक है, फेर बासी देवा, मैं खा के जाहूँ भैंस भैंसा ढीले ला। चल, ठीक है, वो हाँ। होइत मैं पता लगावत हूँ। हाँ, ले जल्दी, जल्दी ये कर। रेखा। का करहूँ दाई हो, लमसेना त आए हो। हाँ, माँ। अब जइसने बुता काय माँ? करहूँ मैं। बासी हावे बेटी? सुनत हस माँ? हावे। कल के बासी बाँचे हे माँ। बाँचे हे ना? हाँ माँ। हाँ, ओला बासी दे दे बेटी। काली के बासी। बासी खा के ढिलहूँ कथे भई भैंसी ला। त काली के बासी ला दे माँ। ले, अब नहीं है तब कैसे करबे? हाँ, ले चल, ठीक है ना माँ? हाँ, जा, हाँ। जा। ले देख ले, अइसने अइसने गोठ ल गोठियाथेंव त हमर सास ह सरोटा इसते। ये दे, ये पानी दिही वो, ये दे। आधा मोर जांग ले मुंह कान में छटक गे पानी ह। का होगे? का होगे? का होगे? का होगे वो? का होगे? का होगे? पानी इसने देथे, यहाँ पानी देथे। असन खाना हे, खा। ए दे से, ए दे हो, पानी मुंह खिला गे हे वो। डोकरा मुंह हाबे, मोर बर धर के लाने हे ला। सुनत हस बेटा? हाँ। हैं? ये हा उंडहू हे, देख ना, ये दे। हाव। त उलन गिस होही। उंडहू तुंहर घरेच बना हो इसने। हाँ, त उलन गिस होही त अतका ते सहन। ले भाई के ने, ते चुपे रह दाई, ते चुपे रह, वो मैं खाहूँ। का करहूँ दाई, लमसना ता हूँ, अब जइसने दी तइसने खाहूँ मैं। ले दे, ते चुपे रह जा। मोर बासी के खवैया कहाँ गे हे वाह, वाह, वाह। एकरे सेती मोर माँ आत्मा माढ़े नहीं दाई बोले ला, काबर? ओकर बेटी त बढ़िया सुग्घर दिखत हे। अरे तहू मन रांधत हो साग भात ला बढ़िया महतारी हो, तुमन घरो घर जानत हो। अब ये दे, बने रांधे हे मगर साग ला देखबे त करिया। अइसने अइसने बोलथो ना त ओकर दाई ह मोर सन अउ का होगे, का होगे? चुप्पे खा, चुप्पे का होगे? का होगे तोला? मैं खात हूँ, चुप्पे खा। तोला खाए बर ते सोच भाई खा। हाव, ले खात हूँ। ऐ तइसने हे, तइसने हे, ते खान के। हाव, जइसने खात हूँ, का पुचुर पुचुर लेवई? ना हो। ले चुप्पे रह, मैं चुपचाप खात हूँ, ले जा। हे अनकुंवारी, हे अनकुंवारी दाई, तोला खाए मोला मरना आय। का करहूँ, नइ खाहूँ त भूख मरहूँ। आय। तो छत्तीसगढ़ के गोठ म दाई ददा हो, मोर बात ला सुन लो अउ ध्यान से सुनहू दाई हो। तो छत्तीसगढ़ के गोठ म कहो हरि के हाल, अउ बिगड़ी मेरी बना दे भगवान, अउ महादेव के यही मोर छत्तीसगढ़ के। दाई ददा हो, छत्तीसगढ़ के भुइयां में सोन के बिहनिया ल चिरैया बोलथे कथे भारत भुइयां में, अउ अभी भी बोलथे। मैं गाना के माध्यम से आप मन ला सुनात हूँ, बड़ा ध्यान से सुनिहा तुमन ह। मोर छत्तीसगढ़ के, मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले। अरे, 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 छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले। देह बदल गया, देह बदल गया, बड़ मुश्किल में भारत माता। हाथ के हथकड़ी रे भैया, पाँव के बेलिया टूटे, पाँव के बेलिया टूटे। इंकलाब जिंदाबाद। इंकलाब जिंदाबाद। दुनिया के रतन बेटा, सेवा बने बजा दे, सेवा बने। अरे भारत दुनिया के रतन बेटा, सेवा बने बजा दे, सेवा बने बजा दे। भारत भुइयां के रतन बेटा, सेवा बने बजा दे, सेवा बने बजा दे। भारत भुइयां के रतन बेटा, सेवा बने बजा दे, सेवा बने बजा दे। माटी के खातिर मर गे रे लाला, माटी के खातिर जी गे, माटी के खातिर। माटी के खातिर जी गे रे बेटा, माटी के खातिर मर गे रे, माटी के खातिर मर गे। घर घर में मोर झंडा तिरंगा। ये घर घर में मोर झंडा तिरंगा। फरहर फरहर बोले रे मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा। बोले मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले। देहे बदल के आ, देहे बदल के आ, चिरैया बोले चुन चुन। ये हमर सास वो, ये सास। हाँ, काय बेटा, काय गा? दूसरिया देवा। हैं? दूसरिया। ते ह ना, जा भैंसी ले आबे त खाबे दूसरिया ला। अभी नहीं है। नहीं है। ते ले, तोर बेटी ल भेज, लेगही। ते जूठा कांटा ल थोड़े लेगबे। भेज। ये रेखा, जा बेटी, वो मन ला सके। का होगे माँ? धो मांज दे जा। हाँ माँ। हाँ। ये भात ला लेग, ये बासी ला, अउ एला खाबे, एला खाबे जूठा कांटा ल, त मोटाबे, पतली दुबली होत हस। हाँ। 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 ये बोचकू। ओए। खाना खा डरे बेटा। हाँ। हाँ। जा बेटा, जल्दी ते ना। हाँ। ये स्कूल डहर लेगबे। ढिलहूँ? हाँ, काकरो खेत खार में मत जाए। रा, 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 रा। खाथों तहान एक सुतथों दाई। ईमान से ते नी पतियास वो, खाथों तब तोर सुते उठते ले ते एक कनी खाथों अउ ढलंगबे त बने लागथे। नहीं बेटा। हैं? ते आदत ला तोर सुधार बेटा। कस वो दाई हो, तुही मन बताओ। खाते साथ कहीं काम ला करहूँ त हुलकी धरे सही लागथे। खाबे त एक कनी खटिया म ढलंगबे, सीधा एती ओती होथे त बने लागथे। खाते साथ कहीं कमावो, एकदम हो। एकांत रहे तेकर बात अलग हे बेटा। हाँ। अब तो वो बात ला ले भाई, जाहूँ मैं, अब कैसे करूँ, जाहूँ, ले जाहूँ। अब तुम्हर घर आए हँव। अब देख, मैं तोला बार बार चेतात हँव। हाँ। काकरो खेत खार में मत जाए बेटा, अभी काहे डड़ियात हे, पोटरात हे, निकलत हावे। हाँ, हाँ। हाँ, बदनामी मैं बात स्कूल कर चलात हँव, मस्त रही। हाँ। अउ मैं एकदम हाँ, स्कूल में बैठ के ना, पर्दा बैठ के ते देखत रहबे। चिंता मत करो। हाँ। हाँ, तुमन जा, अब मैं भैंसी भैंसा ल धर के जात हँव। हाँ। है ना? हाँ। हाँ। ये दे। भैंसा, भैंसा धर के जाथों तरिया, अबे, अबे। चल कॉलेज तरफ जाथों, काबर लेट भी हो गे हे, बहुत समय भी हो गे हे। चल निकलथों कॉलेज के तरफ। दिल के तोरी जोगनी, ये दिल के तोरी मोहनी, ओ ठुमकदानी। हाय रे ठुमकदानी। तोरी काया हा पलट गे ओ मया ला डार के, मया ला डार के। हे! दिल के तोर जोगनी के, दिल के तोर मोहनी ओ ठुमकदानी। दिल के तोर जोगनी, दिल के तोर मोहनी ओ ठुमकदानी। हाय रे ठुमकदानी। कॉलेज तरफ कोई नहीं दिखत हे, एक झन संगी साथी भी नहीं दिखत हे। अच्छा, सब बैठ गे, तइसे लागत हे, अंदर चल दे का कथों? मैं लेट हो गया का जी? अरे, लेट हो गया, तइसे लागत हे, अंदर जाओं कि नहीं जाओं कथों? अब समय भी हो गया, तो अंदर जा करों तो करों का? का किया जाए कथों? वापस चल दों का? चल गा, एक ठे गाना गुनगुना दिया जाए। तोर सुरता ओ काबर आथे मोला रानी, मोर रानी। तोर सुरता काबर आथे मोला रानी, तोर सुरता काबर आथे मोला रानी। हेलो। इत कर चरो, एती ओती जाहू त मैं छेकों नहीं। हाँ, हो रे, हो रे, हो रे। इत कर चराना हे। इत कर चराना हे। काय वो? सुनत हस गा? हाँ। आज तो मोला टाइम ज्यादा हो गे, तइसे लागत कका। टाइम हो गे? हाँ, मैं जाऊँ कि नहीं जाऊँ काम में, मोला जानथस कका। नहीं होय, अइसे अभी कुछ दिन हे, ज्यादा भी नहीं होय। ते जानत हस, मैं होटल में काम करथों तेला। हाँ, हाँ, हाँ। जाऊँ कि नहीं जाऊँ कथों गा? अब तोर विचार होही, लेकिन अभी जात हे। त जाऊँ गा? जा ना। हेलो। किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर गा, किरिया। पिरिया हे मोला पिरिया हे, पिरिया हे मोला पिरिया हे। मोर मया ला झन भुलाबे, किरिया तोला खवावंव। अरे ददा रे, आज कइसन भैंसी भैंसा मन लड़ाई खेलत वो? हैं? कइसन भैंसी भैंसा मन लड़ाई खेलत हे? वाह रे, वाह रे। अब एक ठे भैंसी हमर सास कहे रहिसे, जमनौल हावे बेटा, देखे रबे कहिके। अब भैंसी बैठ गे। अरे ददा रे, ओ रीच कर चरो। तुहर नो हे तमाशा, का करो, धान मान में निंगहूं ना, मैं छेंको नहीं, जाओ। तोर आँखी नहीं दिखिस हे? अच्छा, मोर आँखी तो नहीं दिखिस, का तोरो आँखी नहीं दिखिस? अच्छा, भैंसी भैंसा मन ला अइसने मोर पर आँख झपा जा का? भैंसी भैंसा मन ला ऑपरेशन कराए, अभी अभी आए हे ओमन ऑपरेशन करा के। अच्छा, बड़ा तेवर हे यार। गलती दोनों से हो हे, लेकिन तेवर बहुत दिखात हे। हेलो। का होगे? एकदम आगी सही तेज हे मिर्चा हा। का होगे? क्या बात है, अतेक चुलबुली मैं देखेच नहीं रहे हूँ। अब देख ना भैया, आँखी ल धो के। मजा आ जाही। अब गलती तो हो गे हे। सुनत हस? सुना। ते कोन गाँव रथस, कहाँ रथस गा? एकदम आँख, एकदम धर्रा से पेल दे। ये हती करक संभलपुर को, मैनपुर को पार संभलपुर। ओकर बाद ये दहन गे हे कांटी दादर दहन। मैं कहाँ रथों ना, यहाँ के समूह वाली दीदी मन जानथे। काबर नहीं जान? पीआरपी घर के किक जानथे ओमन। हाँ, हाँ। का बताओं एला? सब समूह जोड़त हे, ते हा त यहू ल जोड़ ना भैया, यहू समूह जोड़े चला लागही। हेलो। हाँ? खैर, मैं नहीं देखे हूँ, नहीं देखे हूँ। तहूँ तो देख के चलते। अजी, गलती तोर हे, हाँ? तोर हे ना? गलती तोर हे। तोर हे ना? तोर हे। तोर हे। तोर हे। का बात हे, का झटका हे यार, माँ कसम, का बताऊं, अइसन चुलबुली कोई मोर दिल में आ जातिस ना, ते मैं का ना का कर डारतेंव। चल, बात तो किया जाए। हेलो। हेलो, कहल लाल मर्रू गतर के। अच्छा, सुनो ना। सुना ना। एक बात बोलो। हाँ? अनजान ही सही, तोर से तो एक्सीडेंट हो गेंव, लेकिन एक बात बोलो। एक्सीडेंट हो गे कहा था, हमर छर्रा कटोरी फेंका गे, हम मारी। अभी भी बहुत जान है जानेमन। सुनो ना। सुना ना। ते दिखे में एकदम बड़ा खूबसूरत दिखत हस। का होगे, जवाब नहीं दिस? काय दिखत हूँ? दिखे में बड़ा खूबसूरत दिखत हस। वो तो हावों। अच्छा, महू तोर ले कम नहीं हों। देखे हन, तोर असन देखे हन। हेलो। का होगे? तोर नाम का हे? मोर नाम कथस? हाँ। त मोर नाम ला ते जान के काय करबे? काबर सोमम जोड़ही ना, ओकर सेती पूछत हूँ। काबर नाम जोड़इया चे वो सोमो वाली के। अरे पगली, नाम जानहूँ त तो। अजी सुनत हस? हाँ। जान ना पहचान, अब मैं तेरा मेहमान का, मोर नाम ला ते जान के काय करबे, कथों गा? नाम ला बता देबे त का हो जाही? मोर नाम ला पूछथस? हाँ। मोर नाम तो सुनीता हे, सुनीता। वाह, बड़ा प्यारा नाम हे सुनीता। वही सपना देखत रहेंव, जे मोर मन में आत रहिस, मोर दिल में धड़कत रहिसे। आज सुनीता बन के आहे तइसे लगत हे। सुनत हस? हाँ। अजी मोर नाम ला ते पूछ डारे, अउ तोर नाम का हे कथों गा? लगथे यहू लाइन में आगे तइसे लागथे, नाम पूछत हे। अरे थोड़ा थोड़ा बड़का वाला तुमन सोमो के अने तैयारी हे तुम्हर मन के। अरे वाह रे वाह रे वाह रे जमाना। मेरा नाम ना शंकर है, शंकर। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। शंकर। शंकर? हाँ। त कोन गाँव रथस कथों गा? अब गाँव ला भी पूछत हे, लगथे रेल पटरी में आथे। मैं है ना, हाँ? खट्टी रथों, खट्टी। खट्टी रथस? हाँ। ते ये दाऊ के तो ओकर बेटा नहीं होस? दाऊ के बात करत हे, मोर पिताजी के बात करत हे। अच्छा, ते जानथस का? ते मोला नहीं चिन्हत हस? तोला देखे ननपन के चिन्हे चिन्हे कस तो लगत हे। अजी, पहली दूसरी पढ़त रहेन ती दारी के जी। अच्छा, तैं? हाँ। शंकर! सुनत हस शंकर? हाँ? ते अतका देरी करे जी मोला चिन्हे बर? का करबे? आज भैंसी भैंसा मन लट्ठार के एकदम मता देथे ओकरा ला। हाँ? का करबे? अब ननपन के बात ल सोच अउ आज के बात ल देख। काबर? अब जवान होत जात हन, हाँ। शरीर भी बदलत जाथे तो चिन्हारे नहीं आय पगली। सुनत हस शंकर? हाँ। ते जानत हस जी, मैं होटल में काम करथों तेला। नहीं। जानत हस ना? अभी जाने हूँ ना मैं। ऐसे? हाँ। त सुनत हस? हाँ। अभी जानेस ना? आओ। त सुनत हस, चाय पिए के ओखी, नाश्ता करे के ओखी, कम से कम एक झलक देखे बर तो खुसर जा कर पगला। सही कहत हस। हाँ। बिल्कुल एक झलक तोला देखा के ही जाहूँ मैं ह। सही मा? सही मा। लेकिन ओकर पहली एक बात बोलना चाहूँ। बोल दे। जेला मैं ननपन में नहीं बोले हूँ। हाँ? तेला मैं आज तोर करा दिल खोल के बोलना चाहत हूँ। ऐसे? बोलों? बोल दे। किससे बोलों? सुन ना। हाँ? मैं ना तोर से मया करथों। मया करथस? हाँ। सुनत हस? हाँ। अजी जाती हूँ तालाब तो नहाती हूँ हमाम से। ओहो। अजी जाती हूँ तालाब तो नहाती हूँ हमाम से, और प्यार तो करे बर करती हूँ शंकर, फिर डरती हूँ बदनाम से। अजी मेज पर फूल है उठाती क्यों नहीं? अच्छा जी। अजी मेज पर फूल है उठाती क्यों नहीं? हाँ। प्यार तो करती हूँ मगर बताती क्यों नहीं? अरे, अरे, अरे भाई, मोरो बात ला थोड़ा सुन लो। धान लूने के पहली हूम दिया जाता है, धान लूने के पहली हूम दिया जाता है, प्यार करने के पहली उसको चूम दिया जाता है। सुनत हस शंकर? हाँ। मया तो महूँ तोर से बहुत, बहुत, बहुत करथों राजा। अच्छा। हाँ? एकरे सेती कथों का? का? मया हवे, मया होगे रे तोर सन, मया होगे ना। मया होगे रे तोर सन, मया होगे ना। मया होगे रे तोर सन, मया होगे ना। मया होगे ना। पहली नजर में मोला घायल बनाए, पहली नजर में मोला घायल बनाए। एक झलक मा मोला दीवाना बनाए। कजरी अंजोर आँखी के कोर मा, मोहनी कोर मा। आँखी के कोर मा, मोहनी गढ़े हे जइसे आँखी कोर मा। हेलो। ए रानी। हाँ? अब मया तो कर लेस, त एक बार बोल तो दे ना। काय बोलों? वही, का? जो तोर जुबां पे हे। नहीं बोल सकस? मैं बोलों? बोल दे। लजा तो नहीं जाबे? नहीं। अइसे का? सच में बोल दों? बोल दे। एक बार तोर नाव ला तो बता ओ। मोर नाम ला कहे? हाँ। अजी मोर नाम सुनीता हे, सुनीता, सुनीता, सुनीता। I love you. I love you too. वाह रे, वाह रे, वाह रे, बेईमान हो। आई, आई दिन भर कथे नहीं हिला। पानी ल तिपोए गरम नहीं हे, पानी ल तिपोए गरम नहीं हे। अरे टूरी मन मरत हे, मोला शरम नहीं हे। सुनत हस? सुना ना। त तैं मोर से अतक मया करथस? बहुत ज्यादा। अइसे? हाँ। त सुनत हस? हाँ। तैं मोर से मया करथों कथस ना? हाँ, मैं तोर से मया करथों। सुनत हस त? हाँ। देखत हस? ये दीदी मन कन्हो पैर के पट्टी, कन्हो कमर में करधन, हाँ। कन्हो नाक में नथली। हाँ। मोरो शौक होथे राजा हे शंकर कि महूँ पहिन लेतेंव कहिके। अइसे का? का मोर बर ला देबे का जी? अरे तोर लिए पगली तो जान हाजिर हे। अरे ददा रे, ए खंभा, तैं मोर रात भर प्रेम करबे ना, त मैं हा नहीं, मोर कमीज ला निकाल के दूहूँ मगर नहीं, ओसन काम नहीं करों रे खंभा। का कहे? तोर लिए मोर जान हाजिर हे। तैं जो कहत हस ना, ओला मैं लाए बर तैयार हूँ। सुनत हस? हाँ। मैं तो तोर जान ला नहीं मांगत हूँ पगला। अच्छा। मैं तो मात्र पहिने बर मोर सवांगा मांगत हूँ। चल ठीक हे। ठीक हे। बिल्कुल तोर लिए मैं ला दूहूँ। लाबे ना? काबर, मया जो तोर से करथों। लाबे ना? हाँ। अउ धोखा तो नहीं देबे? नहीं दों। सही मा? सच में। त ठीक हे फिर, कल यही बेरा, यही समय मिलबो फिर। ठीक हे? हाँ। त जाओं। जात हस? जाओं। जात हस? जाओं का? मत जा। नहीं जाओं। मत जा। सुनत हस? हाँ। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे। सुनत हस? सुनत हस? हाँ। अउ मैनपुरी के कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? धारा रखे रे। मोंगरा के मया राजा रे, मोंगरा के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? सुरता ला तैं रखे रहिबे रे। इज्जत मैं डोंगरी के टूरी। झन भुलाबे राजा मोरे प्रेम कहानी रे, झन भुलाबे राजा मोरे प्रेम कहानी रे, सुरता राखे रहिबे राजा रे। सुनत हस? सुना ना। अउ फुलझर मोर गाँव राजा रे। टाटा। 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 बाय बाय। बाय। अरे आजा, आजा। वाह रे, वाह रे, सुनत हस? आज के टीवी ला देखे ना। I love you. Chitra ला देखे ततका बेर मोर दिमाग खराब हो गे। काबर? देखबे तहन आँखी उही उही डहन देखथे, अउ उही उही ल देखे ल भाथे, है ना भाई? आय। टूरी तोर रेंगना, हाय, हाय, हाय। टूरी तोर रेंगना, अड़बड़ मोला सुहाथे। मैं देखंव कहिथंव वो। अइसने करे बेईमान मन हो। अई, ये बोसकू। ओए। काय तोला मिर्गी उर्गी आथे का गा? नहीं वो। अई त कइसे उटपुटांग गिर गेस गा? मैं हा टीवी देखत रहेंव। अई? अउ टीवी देखेंव ततकी बेर मोर नजर उहीच में गे हे। ओतकी बेर मोर दिमाग हा अने खराब हो गे हे। बेटा। ओए। टीवी देखने से नैन खराब होती है बेटा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अई, टीवी कभी मत देखे करना। हाँ। आँखी के रोशनी ना बेटा। हाँ। हाँ, खींच देथे बेटा, ते टीवी मत। नी जाओं, ओकरी पहले नी जाओं, नी जाओं, नी जाओं। हाँ। आओ, कैसे हो? हाँ। हाँ, आगे हमर डेढ़सारा पढ़ के। हैं? नी आए हे। कहाँ हे? नी आए हे ना? नी आए हे। वाह, भयंकर पढ़त हे वो। हैं? तोर बेटा हे ना? उता लेके रहेगा? स्कूल के परदा म चढ़ के मेहरा चरात रहेंव मस्त। हैं? हाँ। हाँ। परदा म चढ़े रहेंव, भैंस भैंस बगरे रहिस मस्त। हाँ, हाँ। अउ ओमन स्कूल में पढ़त रहंय। हाँ। चार झन गुरुजी, अउ एक झन मैडम। आई। अउ मैडम ह नहीं, हाँ। तोर बेटा ल पढ़ात रहय। ले तो भाई ला। हाँ, वो जैसन मैडम जवाब दे नहीं, हाँ। वो तो सवाल के जवाब तोर बेटा कड़ाक कर दे एकदम। बेटा तो मोरे। हाँ, तोर बेटा सही पढ़इया ना। बेटा तो मोरे। तोर बेटा सही पढ़इया तो मैनपुर में एको झन नहीं। नहीं, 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 नहीं। भारी पढ़थे। हाँ, फर्स्ट आथे मोर बेटा। अब फर्स्ट ही हो। हाँ। कभी फेल नहीं होय। नहीं हो सके। हाँ, अब मैं आ गे हों तब भात वात खाहूँ, जाहूँ, भैंस फाड़ू बसरू बांधे हों। हाँ। हाँ, हाँ। आओ। वो आते सोई। हाँ, हाँ। हाँ, आते सोई। हाँ। कहाँ चली? शंकर, हाथ भेजबे गा। देख तो भला शंकर ला, आज बहुत लेट कर दिस भाई, का कारण का हे? अभी जाही तो परही जी। हाँ। घर में कोन हे कथों, जाथों अंदर डहन। या, माँ। शंकर। माँ। बेटा। मैं कॉलेज ले आ गेंव माँ। बहुत लेट करे बेटा आज। का करबे माँ, संगी साथी मन सन भुलाय रहेंव माँ। देखो बेटा, संगी साथी ना काम नइ आय, समझे ना? हाँ। हैं? आन दिन ले बहुत लेट में आत हस आज। बात तो सही हे माँ। हाँ। लेकिन का करबे माँ, वो लड़का मन हे ना, हाँ। चलो संग में एक साथ जाबो, गुपचुप खाबो कहिस ना, गुपचुप ठेला में बहुत समय बैठ गेन। ओकर बाद ना, हाँ। गरियाबंद घूमे ल चल देन थोड़ा सा। वही ओकरे कारण नहीं बेटा, ओकरे कारण लेट हो गे। बहुत लेट होइस। त माँ, मैं हा ओती ले घूमत आत रहेंव ना। के डहर ले, गरियाबंद? हाँ, हाँ। त ओ खेत में, हमर खेत में नहीं हे वो रस्ता में। हाँ। तेमे बनिहार मन हा बइठे रहिस हे माँ, ओमन कमात नहीं रहिस हे। बनिहार बइठे रहिस हे? हाँ। बेटा, बनिहार मेहनत 10 झन करे हव। उलत कहा। काबर? करगा हेरे बर। बहुत करगा हो गे हे बेटा। हाँ, हाँ। हाँ, त 10 झन बनिहार करे हंव मैं हा खेत में। ते बइठे हे? हाँ, ओमन बइठे हे माँ, काम नहीं करत हे ओमन हा। ले तो भला, अभी बनी अतका बढ़ गे हावे शंकर। हाँ। हाँ, 250, 200, 180 रुपया, 150 रुपया से चलत हावे। चलत हे। त मैं 150 रुपया में बनिहार करे हंव। त माँ ला कइसे कहंव कथों? काबर? अब सुनीता ह तो मोला गहना मंगाय हे, अब मैं गहना ला के कहाँ से दों? हैं? अब मोला पता हे, अंदर दराज में हे गहना। ओला निकाले बर का करूं कथों, माँ ला खेत डहन भेज ही देथों, तइसे लागथे। मोला चोरी तो करे लगही, काबर मोर प्यार करा मैं जहूं, त मैं झूठा हो जहूं। अब मैं मोर प्यार ला मैं भूलना नहीं चाहत हूँ, मैं ओला खोना नहीं चाहत हूँ, त बिल्कुल माँ ला ना खेत डहन भेज देत हूँ। माँ! हाँ बेटा, काय? त बनिहार मन बइठे हाबे त ते कन जाते का माँ? नहीं बेटा, वो मन त का समझथे गा? हम 150 रुपया रोजी देथन। अब देखो, हाँ, 2-3 घंटा हो गे बइठे, खाना खाए बैठ जाते हो, का होतिस? एकर मतलब हमन घर वाले नहीं हन त तुमन बइठे के रहो। ले बेटा, मैं जात हूँ। ठीक हे माँ, ते जा। हाँ, हाँ, मैं जात हूँ, ओकर संग में छुट्टी दूहूँ तभे आहूँ। हाँ, हाँ। हाँ। ले ठीक हे माँ, जा। चल, मैं खेत डहर जात हूँ। हाँ, ले जा। हाँ, ले जात हूँ। या, बात बन गे। या, नोनी तको घर में हाबे, हमर बहन हे। अब एला का बहाना करूं कथों? काबर बहाना तो मोला करेच ल लगही। अगर नहीं करहूं, तो मोर प्यार मोर से छूट जाही। त अब एला का बहाना करूं कथों? चल पूछा जाए। बहन, बहन। हाँ भैया, का होगे गा? ते घर में का करत हस वो? मोला केस भैया? हाँ। मैं पढ़ाई करत रहेंव गा। अच्छा। हाँ। त पढ़ डारे? नहीं, बाँचे हे ना भैया। अच्छा, बाँचे हे? हाँ। त का बहाना करूं कथों? हाँ, ते एक ठो मोर काम करबे? काय काम करूं भैया, बता तो। कल ना हमर कॉलेज में फंक्शन हाबे। कॉलेज में बहुत बढ़िया बात हे भैया, तो अच्छा बात हे गा। हाँ, त मोर कपड़ा मन गंदा हे, कन साफ कर देते का बहन। का? साफ कर देते कहत रहेंव। मैं कपड़ा काचों भैया। त कोन काच? सुनत हस भैया? हाँ। मैं ना कपड़ा काचे ल नहीं जाऊं गा। काबर? नहीं जाऊं भैया। चल दे ना वो दीदी। सुनत हस भैया? हाँ। बाबूजी का बोलिस हे? का बोलिस हे? रेखा, सुनत हस बेटा, घर से स्कूल, स्कूल से घर, ओकर से तोला दूसरा काम नहीं करना हे किसे भैया। अरे पगली, ते अपन भाई के बात ला नहीं मानस? वो बात नहीं है ना भैया, सुनत हस? हाँ। ऐसे नहीं करतेस। कैसे? तहीं नहीं कांचतेस भैया अपन कपड़ा ला। मैं कपड़ा ल कांचहूं, देखइया मन काय कही? काय कही भैया? ते समझदार हस पगली। सुन ना। हाँ। कांच दे ना। सुनत हस भैया? हाँ। ते इतना जिद करत हस ना। हाँ। त मैं चल दूँ भैया कांचे बर। कपड़ा कहाँ है भैया, बता दे। वो हेम हावे ना, बैग में भराए हावे ओकरा। हाँ ठीक है ना भैया, मैं चल दूँ ना। हाँ। अरे यार, डेढ़ सारा, ये डेढ़ सास के। ओए! सुन ना। हाँ। ये कहाँ जात तोर बहिनी ह कपड़ा धोए बर? अउ मोर कपड़ा कोन लेगही? काय काय हे का? जा ना त दे दे न जी, काय काय हे ते। वाह, मोर खोली में चड्डी बनियान, ओला धोही। अउ सुन, कामे धोही, निरमा म झन। त कामे धोही? लक्स, लक्स म धोही। मैं अलवा जलवा म नइ धोआंव मैं। मतलब सुगंध वाला साबुन में। त जा ना तिही कहि दे ना। मिनी कोठियाल के हे ना तोर माँ, हम ओकर सन में अभी। ऐसे का? शादी होही तब गोठियाहूँ। अच्छा, कट्टी अभी? हाँ। हम तो ऑफर दे रहेन जी तोला जी। अभी इशारा में काम चलत हे। इशारा में चलत हे? त ऑफर दे रहेंव, ऑफर ला ठुकरात हस ते जान। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। या त यहू हवे बोचकू ह, एला कैसे कर आज तो मैं घर ले टरों नहीं, मोर सास केहे घर राखे बर। भैंसी भैंसा ल बांध दे बेटा, घर ला राख, अउ चमचम ले सब दहन, बियारा दहन ला राचर लगा दे, यहू दहन ला राचर लगा देथों। आज तो घरेच में रहना है। ए बोचकू। ए, काय जी? त तोर कपड़ा मन ला साफ करे लेगिस ना? वो तोर बहिनी चल दिस। चल दिस ना? हव, मैं भैंसी भैंसा ल रखे हूँ, एक ठा भैंसी के तबियत खराब हे, ओला आँखी आँखी ल देखे के हे, काबर जमनौल हे ना। ऐसे का? दादी, ये कैसे कहता? त ए बोचकू। ओए। एक ठक के खराब हे, बाकी मन ला त लेग जा रे चराय ला। फेर लेग जाहूँ इच करा, अभी तो लाने हूँ यार, तहू ह। ओहो। ए, का डेढ़ सारा जी, ए, डेढ़ सारा। ओए। तब मैं जाऊँ। देख फेर ते कपाट में नइ देख जाबे। अब मोर तोर माँ केहे, बेटा ते घर राखबे, ओमन स्कूल चल दिही ते केहे रहिसे। ले ना, मैं देख लूहूँ। देख लेबे ना? हाँ। हाँ, मैं जात ही करा लो, जल्दी टहला के लाहूँ। नहीं, थोड़ा लेट में आबे, दिक्कत नहीं है, मैं हावों, घर में हावों। ऐसे? हाँ, हाँ। ले मैं जात हूँ भाई, भैंसा ल धर के। ले जा, जा। अब जा। चल, आज तो मोला मौका मिल गे। काबर मोर कर तो कुछुच नहीं रहिस हे अभी हाथ में, तब वो गहना ला लेके जहूं घर से चोरी करके, अउ मैं मोर प्यार ला दूहूं। जाथों धरथों। हे, हे, ला, ला, ला। हे, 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 हे। ला, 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 ला। तोरे बर वो कौना मया लागे ना। तोरे बर वो कौना मया लागे। ये दिल तोला दे, ये दिल मोला दे देना, ये दिल मोला दे देना, तहूँ दिल मोला दे देना। तोरे बर ये दौना मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना, मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना। तोला रानी अपन बनाहूँ। मिलबे मोला अकेला मा, मन के बात बताहूँ। ए पिंजरा के मैना तोला रानी अपन बनाहूँ। दे देना। तोरे बर ये दौना मया लागे ना। मया लागे ना। हेलो, हेलो। इच कर चरो, कोनो डहर मत जाओ। देखत हस शंकर ला, 10 बजे आहूँ, 10 बजे कहाथे। शंकर के अभी दर्शन नहीं हे। रा शंकर, ते त आ ले ले, मैं तोर संग गोठियाबे नहीं करों। महूँ आज छेंको नहीं, काकरो खेत में घला नहीं जाओ। हाँ। आज इतवार हे, ऐसे? काली शनिवार हे, आजा मोर साजन। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोर साजन मोला तो। साजन मोला तोर इंतजार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोर साजन मोला तोर इंतजार हे। आजा मोर साजन मोला तोर इंतजार हे। देखत हस, यहाँ 10 बजे के अवइया 12 बज गे अभी। अभी नहीं आए, ओकर पता नहीं हे। रा शंकर ते आ ले, मैं तोर संग गोठियाबे नहीं करों, गोठियाबे नहीं करों। सुनीता मोर इंतजार करत होही। ऐसे समय में तो महूँ पहुँच गया हूँ। इहीच कर तो कहे रहिस मोला कल मिले बर। समय भी हो गे हे। अच्छा, करी करी कथों, दिखत नहीं हे। अच्छा, वही हरे तइसे लागत हे। शायद मोर से नाराज तो नहीं होही। चलो बात करथों ना। सुनीता। सुनीता। ए सुनीता। गोठियाबे नहीं करों। मोर बात ला तो सुन। ए सुनीता। का होगे? सुनीता, सुनीता का? एकर इही परेशानी। सुनत हस? दिल मिले दिलदार झन मिले, अउ तोर जइसे धोखादार झन मिले शंकर, तोर जइसे धोखादार झन मिले। अब एला का पता मैं धोखा थोड़ी ना देत हूँ, आ तो गे हूँ। खैर, टाइम आगे पीछे हो गे। ए सुनीता। मैं एद्दे, एद्दे, एद्दे नहीं गोठियाँव। ऐसे का? बात तो कर ले। नहीं गोठियाँव, नहीं गोठियाँव। अरे दुनिया बड़ी जालिम है, हर बात को छुपाना पड़ता है। अजी दुनिया बड़ी जालिम है, हर बात को छुपाना पड़ता है। दिल में हजारों गम है सुनीता, फिर भी मुस्कुराना पड़ता है, फिर भी मुस्कुराना पड़ता है। अरे क्या बना है बनाने वाला। हाँ। अरे भाई, घर बनाता है उसमें म्यार चढ़ता है, घर बनाते हैं उसमें म्यार चढ़ता है, प्यार करके छोड़ देता है उसको द्यार चढ़ता है। ए सुनीता। का होगे सुनीता, सुनीता कहाथस? सच में मोर से नाराज हस? त नाराज नहीं होही का? अरे पगली, थोड़ा बहुत ऊंच नीच हो जाथे, लेट हो जाथे, लेकिन ते मंगास ना, तेला जरूर लाए हंव पगली। लड़ाही नहीं, अभी आथे त आधा रात कुन आबे त लड़ाही चो। ए सुनीता। का होगे? ए बाई मान जा न वो, फूल सहिन मुचले मुस्का के। काबर रिसाथस वो थोड़ थोड़ बात मा। ओहो। अजी काबर रिसाथस वो थोड़ थोड़ बात मा। घुघुआ कस मुँह ला फुला के। ए सुनीता। का होगे? मान जा ना। सुनत हस पगला, मैं तोर इसने चेहना में एकदम खुशी हो जाता हूँ। ओहो, ए बाई मान जा ना वो, फूल सहिन मुचले मुस्का के। बाई मान जा ना वो, फूल सहिन मुचले मुस्का के। काबर रिसाथस वो थोड़ थोड़ बात मा। काबर रिसाथस वो थोड़ थोड़ बात मा, घुघुआ कस मुँह ला फुला के। ए बाई मान जा ना वो, फूल सहिन मुचले मुस्का के। बाई मान जा ना वो, फूल सहिन मुचले मुस्का के। सुनत हस? हाँ। मोला तो मना डरे। अच्छा। अउ मंगाय रहेंव त लाय हस? अच्छा, ओला कथस? हाँ। रहा तो कन मजाक करके देखन। ए सुनीता। हाँ? काला मंगाय रहे वो? ओला सुरता नहीं हे। सुरता नहीं हे, जाओ, जाओ। देखे, का तेवर हे यार। सुन ना सुनीता। लाय हंव जी। लाय हस? मजाक करत रहेंव। दे ना त। अइसे का? हाँ। अइसे कइसे दे दों? सुन ना। हाँ? दों? दे ना। एक काम कर, आँख ला बंद कर। अइसे? हाँ, खोलना नहीं हे ना, खोलना नहीं हे। हाँ। वाह, देखत हे, अइसे में काम नहीं चले भाई। नहीं, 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 मत देख, मत देख, मत देख। मुंदे हंव कथंव त। अइसे का? चल, मुंदे हस ना? हाँ। चल देख। का ये मोर ए? हाँ, ये तोर बर ए। सही मा? हाँ। त सुनत हस? हाँ। एला लाय बर तो लाय हस। हाँ। त अतना पइसा कहाँ ले पाय हस? या। ये जब पइसा म खरीदे हंव ना, हाँ? त हमर घरे के पइसा हे। अरे, कहाँ तो चोरी करके नहीं लाय हस, कहाथे का? वो चोरी करके तो नहीं लाय हस। चोरी करके कइसे लाहूँ पगली? ये तो तोर बर लाय हंव। अइसे? अतेक बड़े घर के बेटा हरंव त कइसे नहीं लाहूँ? अइसे तोर कमाई के लाय हस ना एला? हाँ। सही मा? सच में? त एला कइसे करंव, पहिन लों? त नहीं पहिनबे त का? नहीं, ओला धरे बर राखे। संदूक में धर, संदूक में धर दे अउ डालडा माला पहिन। हाँ, ले ठीक हे। बिल्कुल अड़ही। थोरे के बहुते रोथस काबर, थोरे के बहुते रोथस काबर, अउ जस बोए तस लुवत हस। करम ल दोष देथस काबर, अउ चलनी में दूध ल दुहत हस। ते जइसने बोहत तइसने त लुबे का? आई लाकड़ी बोहत त लाकड़ी होही। कहाँ के चना फरही? जे कइसे करत हस तेला त पहिली देख। थोरहे के बहुते रोथस काबर का? एकरे सेती कहाथे वो पहिनाथे। होगे? दोनों हाथ मा, दोनों हाथ मा ना, दोनों हाथ मा ना, दोनों हाथ मा ढेरा डोरी आंटे। अउ दोनों खांध म नाचत हे नाती मन। दोनों हाथ म ढेरा डोरी आंटे, अउ दोनों खांध म नाचत हे नाती मन। अउ राम कहों कि श्याम कहों, अउ संसो में नाचत हे आंखी मन। ए सुनीता। सुनत हस शंकर? हाँ। अजी ते मोर बर कमर के पट्टी लाहस ना? हाँ। त मैं इतना खुश हों, इतना खुश हों, इतना खुश हों कि का बताऊं राजा। ऐसे का? हाँ। अजी कौन कहता है टमाटर लाल है? अजी कौन कहता है टमाटर लाल है? लाल तो तेरा गाल है। थोकिन पीछे मुड़ के तो दो, एक तुम्हारे दीवाने का क्या हाल है? अरे, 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 क्या बताए बताने वाला। नानचन रोटी ल कोन कोन ला बांटो? नानचन रोटी ल कोन कोन ला बांटो? ऐ, शंकर अउ सुनीता के प्यार होगे त का मैं ठेंगा ल चांटो? सुनत हस शंकर? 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 ए शंकर, सुनत हस? हाँ। चिन्हा मांगे मैं देह मुंदेरी ला, जगह बनाए मोर दिल मा। हाँ? हाँ। चिन्हा मांगे मैं देह मुंदेरी ला, जगह बनाए मोर दिल मा। मैं तो जानत रहेंव रे, चिन्हा मांगे मैं देह मुंदेरी ला, जगह बनाए मोर दिल मा। चिन्हा मांगे मैं देह मुंदेरी ला, जगह बनाए मोर दिल मा। भूल जानत रहेंव रे, लाल मांगे मोर दिल मा। भूल जानत चिन्हा मांगे मैं देह मुंदेरी ला, जगह बनाए मोर दिल मा। चिन्हा मांगे मैं देह मुंदेरी ला, जगह बनाए मोर दिल मा। भूल जानत रहेंव रे, तैं समा गे मोर दिल मा। भूल जानत कइसे बतावंव मोरे मया ला, छाए हे भारी लाचारी। कइसे बतावंव मोरे मया ला, छाए हे भारी लाचारी। तेला पढ़ा के चक्कर मा रात दिन मोला, आए हे बैरी बीमारी। पढ़ा के चक्कर मा रात दिन मोला, आए हे बैरी बीमारी। सुनत हस? ना, ना। कोनो डॉक्टर लावा गा। ओहो। हाँ जी, कोनो डॉक्टर लावा गा, मोरे बने इलाज करा। बलावा गा, मोर बनई ला चलावा। चिन्हा मांगे मोला तैं मुंदरी ला, जगह बनाए मोर दिल मा। चिन्हा मांगे तैं मुंदरी ला, जगह बनाए मोर दिल मा। टाटा। टाटा। See you. अतेक जल्दी जात हस? हाँ। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। आ जा। आय बाय। क्या बताए यार, गौकिन कैसे कैसे चित्रहार देथे, ओतकी बेर मोर दिमाग खराब हो गे। अब फेर देखे ल जात हंव, त मोर सास अमराथे, तेह गारी देथे, अब काय करबे? मन हत नी माड़े बइरी ह, ये मन के मलहात ले आदमी ला बहुत तकलीफ होथे। काबर? ये रिश्ता क्या कहलाता है? हैं? कैसे कैसे देख ले, ये चित्रहार मन ला देखथंव ना, ततका बेर ले मोर दिमाग खराब हो जाथे। हाय। बेल तरी बेलन बेलन। अरे राम रे राम राम। हाँ। ये शंकर, ये यहू बउरा गे गा, गौकिन नाव लगा नहीं चिन्हत हे। दिमाग हो, हाँ, कहाँ हे? ये बोचकू। ओए। एक बार देखेंव, दो बार देखेंव। हाँ, हाँ, हाँ। तोला कहूँ डॉक्टर के लेगना पड़ही। अइसे? हाँ। डॉक्टर कर नहीं लेगे लागे। काबर? आज ले मैं नहीं जाऊँ, कान पकड़ डरे हों। काबर दो एक दिन, दो दिन हो गे, सही में आदमी कोई समझाथे, कोई भी समझाथे ना माँ, हाँ। ओला समझना चाहिए। अब मैं ओतका दिन ले गलती करे हों तो करे हों दाई, आज ले मैं नहीं जाऊँ। हाँ, बिल्कुल पक्का हे। काबर मैं दो बार देख डरे हों बेटा। हाँ, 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 हाँ। फड़फड़ा ए, सुनत हस? हाँ। अउ कस वो? हाँ। हमर ससुर कहाँ गे हे? तोर ससुर हा के दिन हो गे। सही बात हे। आज हा एक हफ्ता हो गे रायपुर गे। रायपुर गे हे, हाँ, हाँ। मैं तो उधार वो खावत हे, पियत हे, भुकरत हे वो हा। ओला अर के संसो, न पर के संसो, न घर के संसो। न खेती खार के संसो। अरे भाई, रायपुर में ना एक दिन कि दू दिन, तीसरा दिन रहे नहीं सके। काबर? जतका बड़े साहब रहे ना, ओतका बड़े शहर में नहीं, मच्छर ज्यादा रथे। हमर देहात मन में ओतिक नहीं रहय। अउ कइसे रंग के दिन ले बितात हे, अठौरिया हो गे। मैं जाऊँ का रायपुर वो? जा तो भला कोई आज का हे? हाँ। हैं? आज शुक्रवार हे। रा, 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 कोन आथे? अरे, फटिक फड़ांग, वाह। कोन हे साहब, नमस्कार। तिही हरस बुधारू? नहीं, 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 हमर ससुर उहाँ गे, रायपुर गे, मैं ओकर दमांद हों। वो रायपुर गे हे, आज हा 8 दिन हो गिस हावे। ते कोन हस? हाँ, मैं हा। हमर सास होथे। ये? हाँ। हाँ। हाँ, बगल में जा। अच्छा, अच्छा। का हो गे तोला? ते कोन हस, ते कोन हस? रा, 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 ते घर धार रान वो, हैं? ते कोन हस कथों गा? मैं हा ओकर दमांद होथों। ओकर, हाँ, अइसे कहना हे। उसने कहाथों जी। ओकर दमांद? हाँ। बुधारू कहाँ हे? वो रायपुर गे हे साहब। आप मन कोन हो तेला बताओ पहिली। मैं हा बैंक वाला साहब हरों। अच्छा, मजकूरी हो? हाँ। काबर आए हो? ट्रैक्टर ले हे ना? हाँ, ट्रैक्टर ले हन, हाँ। हाँ, हाँ। कइसे नइ पटास ओ त पइसा ला? पइसा नइ पटात हन त पइसा कइसे? ए, ते जब कब का मत मार, मैं बता दे हंव। साहब, साहब, पइसा वाला सब पहिली के पुराना करजा माफ हो गे। पहिली के पट चुके हमन, करजा वर्जा नइ लागत हे। हैं? कोन कथे? वो पहिली माफ करवा रहिस भूपेश बघेल, नइ देखे? या, हाँ? ए दरी ओला जिताव ना, त कइसे होही माफ? नइ होय गा। हाँ, हाँ। 73 ले, यहाँ देख। नहीं, नहीं हे, हमर करजा वर्जा नइ हे। एला अभी जतका सुर्रा पहिने हस ना, ततका ल बेचवा के रहूं, देखबे। कोन कथे, कोन कथे, कोन कथे? अइसे कर दूं साहब। ट्रैक्टर ला खींच के लेग जाहूं। जा ले जा। हाँ। चाबी कहाँ हे? ताकत हे, ते ले जा। ए माँ, हे वो बैंक वाला साहब। सुन ना, सुन ना। बैंक वाला साहब हे। अरे भाई। हाँ, हाँ, बैंक वाला साहब, माफ कर दूहू, हमर ससुर ए धना, ए धना। हाँ। ये बहुत खतरनाक हे जी। अरे ये हमर सास एकदम खतरनाक हे, देखे नइ हस। ए, चुप रह ना वो। ये हमर सास। ते कहा तो बेटा रहूं कहि के। ए, ऐसे डरने वाले नहीं। उधर, उधर। हाँ, घर में मैं साहब ला बतात हंव। ए साहब, हाँ। हमर ससुर रईपुर के। देख। हाँ। ये हा 3 साल हो गे। 3 साल? 3 साल हो गे। अरे, मैं साल होय के 5 साल होय। मैं नावा नावा महूं दमांद आ हंव। ते हा गुरी गुरी मोला मत दे। अरे, ते चुप रह, मैं बतात हंव। ये ह नी, वो नावा अभी दमांद महूं आ हंव साहब। हाँ। ये जमीन जायदाद ला देख के, अउ ये ट्रैक्टर के पइसा नइ पटे हे कहात हस। 3,80,000 हे। 3,80,000? हाँ। हाँ, ले, ठीक हे ना। जइसे ही, हाँ। अब ये कागज ला दे देबे। हाँ। अउ नइ पटही नी। हाँ। सब ए, आँखी मत मार मेरा। तोर आँखी ल कोचक दूं मैं, बता दे हंव। परसों भेजत हंव, परसों। ते परसों कथे, अभी भेज रहे ते हा। कब आही? आज काल ओला बता देबे। हाँ, हाँ, हाँ साहब, हाँ। बता देबे कहात हंव। ए, आही तान मैं बताहूं। ते हा किरिर किरिर मत ले ना, मैं ओला भेजत हंव। ए साहब, थोड़ा चाय बना। हैं? काबर तोर दिमाग ठंडा होही। हाँ। बना चाय वाय। बना, बना। रुक ना वो, चाय। बना, बना। त अभी चाय शक्कर लाने ल जाहूं, त बनाहूं। अइसे करो, चाय शक्कर आ गे, हाँ। त थोड़ा चाय शक्कर ला खा लो अउ धूपे धूप निकल जाओ। नहीं करते तुमन। वाह, धूपे धूप निकलबे तान भींज ले, ले, मैं निकलत हंव। ले, जा, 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 जा। अब बता देबे। हाँ, ले बताबो, जा। हाँ। हाँ, जा। या, हाँ, का देख लेगा? हाँ, मैं बतात हंव। अतिक जमीन जायदाद हे कहिके, इहाँ हमन हा मुड़े माटी दे के हम कमात हन। अउ ये साहब हा देख, ये दे बैंक के तगादा आहे, अउ करजा पुराना ल नी पटा हे कहाथे, अउ ये जमीन जायदाद ल देख, अउ काल के दिन में कुटकी डिगरी हो जाही। आज मोला का कहे के लाने दे हो? 1 रुपया मोर करजा नहीं हे, 20 एकड़ के जोतनदार हों। अइसे कहि के मोला लाए हावे, अउ यहाँ ते 3,80,000 रुपया बतात हावे। ते आ ले ले, अपन रायपुर में रंग बिरंग के खा खा के घूमत हावे। ते आ ले ले। त मैं जाओं का वो? हैं? मैं बस स्टैंड जात हूँ। जा तो, ये परसोली तक ले जा। हाँ, हाँ। परसोली देख के आत हूँ। हाँ। अउ वहाँ नहीं होही ना, तो पहली बस में निकल जाहूँ मैं। हाँ। वो आते होही आज। धरती मुनि गा, ये कौआ करे काम, राजा गौतरिया आवत हो धरती मुनि गा, ये कौआ करे अरे दादा रे, वाह! पाँव परत ससुर। खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। सब बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया। मैं कइसे नहीं आत हे कहिके अभी तो का करबे, चार झन के काम हे, कागजात के बात हे, हाँ, हाँ। है नहीं? पूरा होइस तब आए हों बेटा। अइसे? हाँ, हाँ। चल, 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 चल। देख मैं, हाँ। अब्बड़ अकन सामान लाना हे काका। अब्बड़ अकन। चल, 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 जल्दी चल। सब बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया। ये, हाँ। घर डहर बढ़िया हे। सब बढ़िया हे। हाँ। एक ठक पांडरू तबीयत खराब हे ओला, ढोर अस्पताल लेगे रहे हों। हाँ, सब बने, हाँ, तो ना? सब बने, बने। अच्छा, अच्छा, ले मैं, हाँ, ये तो हमर सास ला बलात हों। ए सास हो। ये। हाँ, काय बेटा? ए दा आगे। आगे रायपुर आओ, वाला। आओ, बैठक में हे। जा, बलात तोला पानी धर के। बैठक में बैठे। ये लो पानी। वाह, हाथ रे। रा, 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 रा। ओह, इकर घर के देखथों तो मैं तो, आई, हमर सास घला खर्रू, हमर ससुर घला खर्रू, आ एकर मन बर लिमऊ खोजे लागही थोड़ थोड़। सब खर्रू च खर्रू हे गा। बोचकू। ओए। कभी भी पंचायत के काम लेके रायपुर जाओं, हाँ, हाँ, हाँ। जब वापसी आओं तो तोर सास हा हाँस के पानी दे। हाँ। अउ सुंदर बोले कि मालिक, गांव के गरीब मन के काम होइस कि नहीं होइस कि कइसे पूछे। हाँ। अउ आज कइसे ओकर मुंह ल देखे के हा बड़ फूले हे। ये हे ना, ये हे, ये दे अभी हमर विश्वकर्मा भगवान के जयंती होइस हे, अउ झेल के खा हे कहीं ला, ओकर खीर प्रसाद ला। हाँ। मोला तो इही समझ आथे। हाँ। काबर कि मौसी माँ आए ले नहीं। हाँ। जरूर महतारी बेटा झगरा होए हे मन। झगरा नहीं, नहीं, नहीं। हाँ। झगरा सियाराम नहीं करे, मोला बेटा सही मानथे वो होगा। हाँ। काला झगरा करही, ओकर बेटा तो बेटा च हे, हाँ। महूँ ल बेटा समान मानथे बिचारी हा। पानी ला फेंक के देथे तेला। ओला मैं नहीं जानों भाई, का झगरा हे तेला। मैं बलाओं का? भेज। अल मैं भेजत। आवो, ए माँ, आवो। काय? तोला हमर ससुर बलात बैठक में, काय काय लाने हे ते, हमरो बर राखू। रईपुर ले आए हो ते धान पानी ल देव निकल दे। हाव। आज एक गांव के गरीब मन के काम लेके मैं रायपुर चले गयों। काम लेके गए हवे? हाँ। कतका दिन हो गए हवे काम लेके गए? सही बात है, पिता। तोला आन के संसो न, पर के संसो न, खेती के संसो न, कहीं के संसो नहीं। संसो। आई, घूमत हस रायपुर में, रंग बिरंग के खावत हस। आई, ये तरह हम हलाकान होवत हन। पितर पानी ल घला नहीं दे, उदाहरण देत हे। रायपुर में पितर पानी ल देवत हो। एकरे सेती अतेक बड़ मुंह फूल होए हस। का बिगाड़ करे, का कर का बिगाड़ नहीं करे हस, का बिगाड़ नहीं करे हस, सारी बिगाड़ कर देते हैं। देख। आई, आज मोला का कह के लाते हैं? एक घर में मर्यादा चाहिए। मर्यादा चाहिए, भारी मर्यादा चाहिए। भारी मर्यादा वाला। नहीं तो कुछ तो का बिगाड़ कर डारे हो, का कह के लाए? का आगी लगा के, का आगी लगा आज मैं 20 एकड़ के जोतनदार हूँ। हाँ, हाँ। मोर का कर्जा बोड़ी कहीं नहीं है। हाँ, हाँ, हाँ। आज 3,80,000। कौन बोलथे घर में कर्जा मैं कथों, मैं कथों। ये कैसे उटपटांग बोलथे कथों? मैं बने बोलथों। अरे शांत, अरे जब आए हो तो शांति से बात करना चाहिए। का शांति से बात करबे? अरे मूड़ में चढ़े जात हस ते। चढ़े जात हस, का था बस? हमर ससुर मन के रामायण, अखंड रामायण चालू हे। नहीं, शांति से बात करना। कौन बोलथे कर्जा हे कहिके? मैं कथों, मैं कथों। ते कैसे जान डारे कर्जा? कैसे नहीं जानहूँ? तोला तो शुरू से मैं बताया कि मोर पाई कर्जा नहीं कहिके। यार नोटिस आए, नोटिस। नोटिस? हाँ। लान कहाँ हे नोटिस तेला? ते डरवा असन मत कर, गलती भी करना, डरवा। डरवाहूँ कैसे नहीं? भाई आगे एकदम मूड़ में चढ़ जाना, कहाँ से आथे, काबर आथे, अतको समझदारी नहीं है। कहाँ है नोटिस, कहाँ है? वाह, मोला पूछत नहीं, कहाँ है, खोजल जात हे। वो नोटिस ल त मैं धरे हूँ, पूछत हे कम से कम, तोरो अक्कल नहीं है। चल दे। हाँ। दे। ये दे, ये दे का? मोला किहिस आलमारी में रख दे बेटा, कि त आलमारी में रखे हों। हाँ। अउ ये दे, हरे इदी है, ये दे के तारीख के दे हे? गुरुवार के पानी ग्रहण। ये। हाँ, तोला तो हरियर उसरे हे। समझ के बोले कर बोचकू, एक घर में कायदा और मर्यादा चाहिए कि हर हमेशा बोले ना मोला तो। शादी के सुरता आथे गा। वही शादी। आज है ना, मुंह में अभी, चघा अभी बोचकू बर्बादी हो गई है अभी। हाँ। हाँ, हाँ। दाई ददा हो, ये तो हमर घर के बात हे, अउ इज्जत के सवाल हे, तुंहर तक के नहीं जान देव। जो भी होइस घर में होइस, काबर घर के जो सुवारी कथे ना, वो सच ल कथे दाई ददा। हाँ, कभी झूठ नहीं बोले, है ना? सच बात हे, देख कर्जा हे, है ना, मोला मालूम नहीं रहिसे, पर तुंहर तक के नहीं पहुंचाओं। गरीबिन। हाँ, का होगे? ये तोर हमर बात हे। का तोर हमर बात हे? ये जगह में न मोर बहिनी बैठे, बेटी बैठे हे, मोर चाचा बैठे हे, हाँ। उहाँ तक के नहीं पहुँचना चाहिए। इज्जत के सवाल हे, बड़े घर के भारी इज्जत वाला ना, ते कर्जा ल नहीं करते। एक काम कर, शंकर के मारिस ना, है नहीं? वो सारी मैं का जानहूँ शंकर के माल हे। मैं बोलत हँव नहीं, सुन ना फिर। जो जायदाद रहिस ना, हाँ। ओला ले आन, पुराना पेटी में रखे गए हे। अब भी गरियाबंद जात हूँ अउ 4 लाख रुपया कर्जा निकाल के ला दो शाम तक के, वादा कर दो। हमर भी इज्जत रह जाही, बेइज्जती नहीं होना चाहिए। जल्दी जा। आज तक तो मैं, अब कामे हे वो, आज तक तो मैं देखे नहीं हूँ। पुराना पेटी में देखबे न जा। देखा ना। कैसे? गहना लान के ना। ओहर कहे के नहीं है, फोकला पड़े हावे। ये देख। तो कहाँ गिस हे वो? मैं का जानहूँ? ते नहीं जानस? जब से आ मैं जब से आ हूँ, जब से तो मैं पेटी संदूक देखे नहीं हूँ। हाँ। हैं? कामे सोना है, कामे चांदी है, तेला आज तक नहीं देखे हूँ, ते बतात हो, तो मैं देखात हूँ। तो चोरी हो गया आज, है ना? अब चोरी होथे का होथे, मैं का जानूँ? मैं देखबे नहीं करे हूँ। ते जानबे नहीं करे? मैं जानबे नहीं करूँ एकर बारे में। अच्छा। हाँ। तो सारी जायदाद ला तोर हाथ में सौंपे हों, ताला चाबी घर के तोर हाथ में सौंपे हों, हाँ, सारी चीज समझा के गे रहे हो ना, तो जानकारी है ही नहीं है। तो एकर बारे में मोला जानकारी नहीं हुआ, मैं जब से आ हूँ ना तोर बैग ले जानों, ना तोर पेटी ले जानों, ना तोर गहना गुत्था कहीं नहीं जानों मैं। तो ये बता, आज घर में रहे कि नहीं रहे ते हा? हैं? घर में। मैं तो घरे में रहे हूँ, रहे बर। हाँ। ए, काय बेटा, ए शंकर हा। हाँ। स्कूल ले हावे। हाँ। तो 10 झन बनिहार तैयार रहे हूँ। हाँ। खेत में करगा निकले हे, तेला निकाल दो कह के। बनिहार। बनिहार ला। हाँ। तब वो स्कूल डहर ले, त मोला बताथे, माँ, आज काय बेटा? हाँ। बनिहार तैयार हे? हाँ। हाँ, बनिहार तैयार हे। हाँ। के झन? 10 झन। तो वो मन तो मैं गेंव ततके बेर के बैठे बैठे आव, तब बोल बैठे थी। बनिहारी मन बैठे रही। बनिहारी थी मन। हाँ। हैं? हाँ। त मैं कहथों, देख तो भला का समझथे, हैं? 150-150 रुपया देवत हूँ। एकर मतलब आदमी नहीं हन ते कम से कम सही है से कमाना चाहिए, बेईमानी नहीं करना चाहिए। तो आज के दुनिया में बेईमानी के जमाना ज्यादा है। ऐसे कि मैं चल देव। अच्छा। हाँ। तो आज खेत गे हस ते? हाँ, खेत गे हूँ। हाँ। चल ओकर मन के संग में रहूँ, छुट्टी खोत ले कहिके। शंकर बता दिस। हाँ। बनिहारिन बैठे कि बैठे कि ते खेत चल दे। हाँ। ठीक है, खाना बना जा। हाँ। रेखा। हाँ बाबूजी। तो बाबूजी। आज हमर घर में चोरी होइस बेटी, जानथस ते? हमर घर में चोरी होइस बाबूजी? हाँ। चोरी के बारे में तो मैं नहीं जानों बाबूजी। काबर? मैं नहीं जानों बाबूजी। तोर माँ हा आज खेत गे रिहिस ना? का माँ खेत चल दिस बाबूजी? हाँ। तो तुमन स्कूल गे रहे हो? हाँ बाबूजी। हाँ। तो तोला मालूम नहीं है? नहीं है बाबूजी। ते कहाँ गे रहे? सुनत हस बाबूजी? हाँ। आज मोरो से एक ठो गलती होगे बाबूजी। गलती? हाँ बाबूजी। का बात के? भैया बोलिस हे बाबूजी। हाँ। कि रेखा। हाँ। मोर कॉलेज में आज फंक्शन हे बहिनी। आज मोर एक कपड़ा पैंट ला कांच के ला दे किहिस बाबूजी। हाँ। त मैं तरिया चल देंव बाबूजी। ते कपड़ा धोए ल तरिया चल दे। हाँ बाबूजी। ठीक, जा खाना खाबे। ठीक है बाबूजी। बोचकू। हाँ, हाँ ससुर। दाई ददा हो, गांव वाला मन लेड़गा कहेव, कोंदा कहेव, पर मैं बेटी दे के बेटा पात हूँ, 16 आना 17 आना कहेव दाई हो। अउ अतेक बड़ संपत्ति में बइठारे हूँ। अउ जब मैं रायपुर गे हूँ, तो एला सारी जायदाद ला चेता गे हूँ, बेटा भैंस चराबे, शाम के घर में रहबे। तब बोचकू, हाँ। आज घर में चोरी होइस बेटा, तैं जानथस? मैं तो नहीं जानों ससुर। कहाँ गे रहे? मैं भैंसी चरा, ओकर बाद फेर भैंसी ल कोढ़ा भूसा खवा, फेर तहन फेर ढिलऊंगा। हाँ। भैंसी चरा गे रहे हूँ। तोला मालूम ही नहीं है? हाँ, हाँ। जानबे नहीं करे? हाँ, हाँ। घर में चोरी हो गे? हाँ, घर में चोरी ये ददा रे, अतिक बड़ घर में चोरी करइया कोन होही जी? बड़े जान घर में काबर नहीं गिस होही बेईमान हा? हाँ? वही तो पूछत हूँ। हाँ, नहीं जानों भाई मैं। मालूम ही नहीं है। हाँ, हाँ। शंकर कहाँ है? हमर सास, हमर घरवाली, उमन नहीं जाने। नहीं जाने। हाँ, कुछ नहीं जाने। रेखा हा तरिया गे रिहिसे। हाँ। अउ तोर सास हा खेत चल खेत गे रिहिसे। हाँ, घर ला सुन्ना पइस। हाँ। अब मारे हे भंग ले, हाँ। ऐसे। त शंकर कहाँ है? आवत होही, वो पढ़े ल गे। आवत होही, आवत होही। बोला। आतेच होही। शंकर। हाँ बेटा। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह। बेटा, आज लेट करे स्कूल से? हाँ बाबूजी, थोड़ा लेट होगे बाबूजी। अउ पेपर चलत हे ना ओकर। अच्छा। छेमाही, छेमाही। पेपर बढ़िया हे? हाँ। हाँ, बढ़िया बनत ना पेपर? हाँ, हाँ। तो शंकर, आज घर में हमर चोरी होगे बेटा, तैं जानथस? या, घर में चोरी होगे बाबूजी? हाँ, काबर? तोर माँ गिस खेत आज। अच्छा। तोर बहिनी गिस तरिया। हाँ। तैं चल दे स्कूल। हाँ। बुचकू चल दिस इसमें। काबर? घर सुन्ना पड़िस। अच्छा। तो आज घर में चोरी होय हे। पर एकर बारे में तो मालूम नहीं हे तोला, तैं स्कूल वाला हस। मोला कोई मालूम नहीं हे बाबूजी। बेटा हो तो ऐसा हो दाई ददा हो। हाँ। हाँ, वो पढ़इया का जानही, वो ज्यादा स्कूल ले आथे, वो जाथे। हाँ। काबर? एकरे सेती मैं नौकरी नहीं करवाँव। बेटा हो तो ऐसा हो। तो बेटा। हाँ बाबूजी। हमर घर में तो नया पैसा चोरी करने वाला नहीं हे। नहीं हे बाबूजी। है ना? हो न हो शंका ये कहाथे कि शंकर, एक गांव के कोई न कोई लड़का चोरी करे हे। पर शंकर के बाबूजी मात्र शंका से फलाना नाम के लड़का चोरी में हाथ डाला, ऐसे कर दे, शंकर तो जानत हस। हैं? मैं ओकर बेटा हूँ, ये नाम डुबाने वाला नहीं। हाँ, कोन किनारा में गड़िया दूँ, जेन माइन पुला कोई मालूम नहीं होही शंकर, मात्र नाम धर दे ये कि फलाना नाम के लड़का करके। एक ठक ओकर जासूसी, एक ठक कुत्ता लानबो ओला पकड़े बर, कोन चोरा हे? हाँ, ओला मात्र शंका से नाम रख कि फलाना नाम के लड़का हरे कि शंकर, फिर देख का गति होही तेन ला। बोल। बाबूजी। जी। आज तो घर में कोई नहीं कहाथे, हाँ। है ना? हाँ। लेकिन मोला तो घर के छोड़ बाहर के काकरो ऊपर। पर हो सकथे बाप के सामने छुपा मत शंकर, साफ क्लियर करके बाबूजी फलाना हरे करके। बाबूजी। जी बोल। आज घर में मोर माँ हे। हाँ। लेकिन वो जो आप बोलत रहे, ओकर बारे में तोला पता नहीं रहिस हे। नहीं रहिस ना? हाँ, हाँ। हो ना हो सकथे बाबूजी, हो सकथे माँ ही रखे होही। राइट बात। शंकर। हाँ बाबूजी। काबर? एक मरार घराना के लड़की हे, जेला आगे भी समझा रहे हूँ। बाप पुरखा देखे नहीं रहिस जायदाद ला शंकर, वो हपट गे। तो ठीक हे बेटा, खाना खा, स्कूल जा। चल। जी बाबूजी। रेखा के माँ। हाँ। तैं घबरा मत। अउ साफ क्लियर कर दे कि मालिक, मोर दाई ददा घर कुछ पैसा के कमी पड़िस, मोर भाई भौजी मन पैसा मांगिन, ते गहना रख के 4 लाख रुपया लान के मोर दाई ददा घर दे देंव मालिक। अइसे कनो क्लियर कहि दे नहीं गरीब। तो जान ले तोर दाई ददा हे त मोरो दाई ददा हे, तोरो भाई भौजी हे त मोरो हे गरीबिन, पर साफ क्लियर करके मालिक, ये गहना में मोर हाथ हे। मालिक, मालिक, हाँ। तुमन कइसे गोठियाथो? हैं? कइसे बिगर मतलब के मोर ऊपर इंजाम लगाथो? इंजाम नहीं गरीबिन। चोरी के बारे में मोला कोई मालूम ही नहीं। दाई दीदी हो, एक के कनी शांत लगा के बैठू ना, तन मजा आ जाही, है ना? हाँ, मात्र बोल दे कि मालिक, मोला कुछ जरूरी रहिस हे कहिके। देख तो भगवान, फोकटे फोकट मोर ऊपर अपराध लगाथे। अपराध नहीं। मैं सुख करहूं कहिके आय रहेंव भगवान। हाँ। आज का नी का होथे। हाँ। सुखी, सुखी करे बर मैं तोर घर आए हूँ। ते रोवत हस काबर अभी? सुखी करे बर मैं तोर घर आए हूँ। अपना हाथ मा घाव घाने में मालिक, मोला कोई पता नहीं है, एकर बारे में कोई मोला जानकारी भी नहीं है। हाँ। हाँ। ठीक है, तोला जानकारी नहीं है तो तोला चेता रहे हों कि ते घर से बाहर मत निकलबे कहिके, है ना? ते खेत काबर गे हस आज? शंकर बताइस तब मैं गेंव स्वामी। के झन बनिहार भेजे रहे? 10 झन। 10 झन? हाँ। कतका म तियारे रहे? 150 में। 150 में? हाँ। 10-10, अउ 10 आदमी कतेक होथे? 1500 रुपया होथे। 1500 होथे। हाँ। है नी? आज शंकर कहि दिस के मैं आज बनिहार बइठे हे, है ना? तोला विश्वास नहीं होइस? नहीं तो। है ना? हाँ। आज वो 1500 रुपया के कारण अब आज 4-4, 5-5 लाख रुपया संपत्ति के चोरी होइस तो जरूरत काबर के चोरी करना? ये काबर के? का जरूरत हे? काबर के थे? चोरी करना, है ना? कोई सुगति नहीं चाचा, ऐसे आदमी कोई सुगति नहीं। का? काबर के थे? हम तो तोला घर में रही के नहीं, विनाश करइया, का जरूरत नहीं तोला? ये का बात? हट! चल, तुम मुंह काला कर। मैं नहीं जानों मालिक। सब जानथा दुश्मन। का जरूरत? मत कमातिन, मोर बाप के जातिस, मोर बाप के घले नहीं लाने हस। है ना? मोर बाप के जातिस, तोर बाप घले लाने रहे। ओतक ओतक जायदाद ले तोर बाप घले लाने रहे। दुश्मन है। आज एक गरीबिन मन मत कमातिन, मोर बाप के जातिस, तोर बाप के नहीं जाते मैं। रो डरवाथस ते मुकर। एकर बारे में मोला सब जानथा दुश्मन, का जरूरत हे? मोला कोई पता का बर के बताओ कर भगवान, कथों हद हो गे संग में। विनाश कर। तो सूरत काला कर दे। हाँ, आज ये घर में मरे निकलही कहे दाई हो, देख ले, है ना? आज हतारा चाबी दे गलत करे हों का, बताओ भाई, है नी? अते बड़ संपत्ति के मालिक मलकिन बनाए हों लचल। का जरूरत तोर जगह? नहीं जानों राजा। सब जानते दुश्मन। मैं नहीं जानों मालिक, मैं जानबे नहीं करों। हाँ। एकर बारे में मोला कोई मालूम मैं एक नहीं सुनों तोर। चलते हैं, टार तर मुंह ला, हट, हट, मोर लाइक नहीं। चले जा, दुनिया चले जा, दुनिया में कमावे खावे। मैं कहाँ जाऊँ? दुनिया जा। मैं कहाँ जाऊँ? वो सुनने वाला नहीं, मैं बानी वाला बेटा हूँ, समझे? आज कका चेतात हे बहू ही की क्या? वो मानने वाला नहीं चाचा, मैं बतात हूँ। हाँ। बानी वाला बेटा हूँ, समझे? अब तहू जानत हस। मालिक। वो नहीं सुने मैं मालिक। हट, चल, कोई जरूरत नहीं, चल, चले जा, जा, दुनिया जा, जीवे खाबे, मौत के गाल में मत आते दुश्मन। चले जा, मैं बता देथों ना, चल। ठीक है मालिक। मैं तो सूरत नहीं हाँ, मैं जात हूँ। बिल्कुल चले जा, कोई जरूरत नहीं है। हट, हट। पाप बनने वाली मारी। आज मैं प्राण ले दे मालिक। चले जा बस, जा, दुनिया में जीबे खाबे। हाँ, हाँ। चलते हैं, समझे? चलते हैं। ले, ठीक है मालिक, मैं जात हूँ। हाँ, फिर सोच लेबे। हाँ, हाँ। तोला पछताना पड़ही। सोच ले। हाँ। तोर बारे में पछताहूँ दुश्मन। हाँ। है नहीं? विनाश करे, आगी लगइया किस गति पछताहूँ का मैं, है नहीं? आगी लगा दे। मोर जिनगी ल दुलपुतरी समझ के चल। काबर खेले रे, एकरे सेती मोर जिनगी ल तास पाती समझ के काबर खेले रे। मोर जिनगी ल तास पाती समझ के काबर खेले रे। रेखा। नशा चढ़ गे। चढ़ गे नशा। हाँ बाबूजी। बोल, चोरी में हाथ हे कि नहीं? बाबूजी। हाँ। मैं एक बार नहीं कहूँ बाबूजी। मैं 50 घाव कहूँ बाबूजी। 50 घाव। कि मैं चोरी के बारे में कुछ नहीं जानों बाबूजी। सब जानथों दुश्मन, सब। मोला चोरी के बारे में पता नहीं है बाबूजी। वो तो गांव वाला मन सब जान डरिन, है ना? काहू नहीं देखिस हे, बाप पुरखा हपट गे, जे याद दे। चोरी के बारे में मालूम नहीं है तोला? नहीं है बाबूजी। हाँ, तो तरिया काबर गे तें हा? हाँ बाबूजी, मोर से गलती होगे, मैं तरिया चल देंव बाबूजी। आज मैट्रिक करत हे लइका के घर में व्यवस्था है चाचा, तें जानत हस ना? देख, आज ले निकाले नहीं। बता बोला, दूसरा खून ले आज, है नहीं? अतेक बड़ मुड़ में बोझा बना के रखे हो, गलत करे हो दीदी हो, बताओ। गलत करे हो का? अतेक बड़ संपत्ति में बैठार दे हो, गलत करे हो? बता दो गाँव वाली हो। काबर गे तरिया तें हा? हाँ बाबूजी। तोर बाप तो आज ले घर ले नहीं निकाले रहिसे। हाँ बाबूजी। स्कूल से घर, अउ घर से स्कूल बोले रहेंव ना। हाँ बाबूजी। का जरूरत जाए के तोला? मोर से गलती होगे बाबूजी। खाली बाबूजी, खाली बाबूजी, खाली, खाली बाबूजी। जा, चार तोर मुँह ले, कहूँ जा। का जरूरत? विनाश, है ना? चल। मोर से गलती होगे बाबूजी। एकरे बर मैं पढ़ाय लिखाय हमन ला। विनाश करही कहिके। तरिया गे हम बाबूजी, बाढ़े लड़की के हम घर ले नहीं निकालत हन। ये मन तरिया जावत हे। बाबूजी, मोर से गलती होगे बाबूजी। हाँ, एकरे सजा हे। पर मैं चोरी नहीं करे बाबूजी। चले जा, रोक डरवा मत, चल, चल, चल। मैं कहाँ जाऊँ बाबू? दुनिया जाओ, दुनिया में जाओ, जीव खाओ, जाओ। जगह जगह काम चलत हे दुश्मन हो। मैं मर जाऊँ बाबूजी। हाँ, मर जा। छोड़ के कहाँ जाऊँ बाबू? वो रास्ता दिखा, चले जा। खुला है रास्ता। मैं कहाँ जाऊँ बाबूजी? दुनिया जा। मैं तोला छोड़ के मैनपुर में कोई जगह मत देना, दाई दीदी, हम बता देते हैं। मैं चोरी नहीं करे बाबूजी। चल, तोर मुँह टार। मैं कहाँ जाऊँ बाबूजी? जा, तोर महतारी के पीछे पीछे जा। तोर महतारी के पीछे पीछे जा। चल, चल, चल। खसक, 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 चलो। बाबूजी। मर जा। बाबू तोर चरण में आया। पापा तोर चरण में आया, काबर नहीं तो देखा। ए, सुनत हस बाबूजी? हाँ। महूँ हरों तोर लइका, काबर नहीं तो देखा। महूँ हरों तोर लइका, काबर नहीं तो। बाबूजी। रो डरवा। ए! जा तुम। अर्जी करत हँव बाबू, बिनती करत हँव। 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 महूँ हरों तोर लइका, खबर नइ तो देथस बाबू। महूँ हरों तोर लइका, खबर नइ। बाबूजी। मर जा, पर कोई से पूछने वाला नहीं है। मामू यार तुम्हारे चल, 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 हट। तार तो मुहूर्त है, चल। बाबूजी। बहुत सुने तो है। मोला घर ले मत निकाल बाबूजी। ये आरती करो तुंहर मन कइसे आरती। आरती करो। अउ रोने गाने वाले में बहुत जानत हँव। बाबूजी, जाए बर जात हँव बाबूजी। हाँ, बोल। पर एक बात याद रखबे बाबूजी। है याद। हाँ। जब चोरी के पता चलही बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। है ना? त ये रेखा ला याद कर लेबे बाबूजी। हट। पाँव छुअत हे। चल निकल, चल, भगो। जाओ दुनिया में जीव खाओ। रो डरवावत हे, है ने? चोरी करना हे, मुड़ में चघा के रख ली, नतीजा दाई हो, है ना? शंकर, शंकर। आगे शंकर स्कूल से। हाँ बाबूजी। हाँ, ठीक, सब बढ़िया ना? सब बढ़िया बाबूजी। हाँ। लेकिन बाबूजी। लेकिन? मैं माँ अउ बहन ला रोवत जात देखे हँव बाबूजी, ओ तरफ। कहाँ? खरहरी रोड में? हाँ। अच्छा, तैं जानत हस बेटा कि चोरी करे, विनाश करे, घर में आगी लगाए, जेकर चेहरा देखे जाए, एकर से निकाल दे गिस शंकर। ठीक करे बाबूजी, ठीक करे। बेटा हो, ऐसे। त का ओमन ह चोरी करे हन किहिस बाबूजी? कहाँ कबूले हे बेटा, एकर से सूरत काला करे गिस ओकर। ऐसे का? हाँ। अउ कुछ कहना हे? बाबूजी। हाँ। अब का कहँव, अगर माँ मन अगर चोरी नइ करे हन कहत हे ना, हाँ। त मोला एक झन ऊपर अउ शक हे बाबूजी। शक? हाँ। बेझिझक बोल शंकर। हाँ। काबर? हाँ। जे हमर घर दमांद खोज के ला हन ना, वो खाली माँ, माँ। हाँ। हाँ। वइसे कहि कहि के ना एकदम अपना डारे रहिस हे, एकदम तीर में जाए उकर मन के, हाँ। एकदम। तब हाँ। हो सकथे मोर शक ओकर ऊपर जात हे बाबूजी। बस, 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 ये तीनों के सांठगांठ हे। हाँ, सांठगांठ हे बाबूजी। हाँ, तभे तो सास, सास, है ना, पकड़ ला उसको। ठीक हे बाबूजी, मैं अभी लात हँव। या बोचकू। ओए। तें इच करा हे बुता करते रहिबे यार, चल ना घर डहन। अभी तो भैंसी पंडरू मन ला घास दे हूँ। अइसे का? हाँ। बने खात हे? हाँ। चल ना बाबू, तहूँ खाबे ओ डहन। चल, चल ना घर डहन एक कनी। तब भैंसी ला ढीलहूँ कहाथस जी, अउ काबर जाहूँ मैं? वाह, ले ना अबे तहन ढीलबे ना, चल ना घर तो चल एक कनी। ले सांझ कुन आहूँ ना चरा चुरी के। देखत हस बहाना मारत हे। चल ना यार, एक कन घर डहन चल ना। काबर बलात हे? मोला डेरसास कथस का? हाँ, जइसने कहबे हाल हे, अब जइसने कहूँ, अब का कर। अइसे का? अच्छा। चल ना त एक कन घर डहन जाबो। चल भाई, चल, चल, चल। काबर लेगत मोला धर बांध के हे जी? हैं? अभी मजा ही बेटा। बाबूजी। हाँ। ये दे बाबूजी, बोचकू आ गे। ठीक। बेटा। हाँ बाबूजी। खाना बना, स्कूल जा। ठीक हे बाबूजी। जा। देखे दाई ददा घर के नाटक ला, है ना? सब्बो दूसरा के तेला मैं अपना रहे हूँ। देखे तो बेटी देख बेटा पा हूँ कि लेड़गा ला, हैं? अब बता भला कौन रूप से बेटी दूँ तेला? बोल। चोरी में हाथ हे कि नहीं हे? हम नहीं जानन ससुर, ईमान से। वो ईमानदारी थोरे चलही मोर तीर। मैं फलाना के बेटा हूँ, समझे? कौन गति गति करूँ, ते तो बाहर से आए हस। गाँव के मन भी ये कर बैठ नहीं कहा। हाँ, माछी जइसे गड़ियाहूँ, बता दे बाबू। चोरी के बारे में मालूम हे कि नहीं? हाँ, हाँ। नहीं हे? एकर बारे में? हाँ। एला सब जानथे। हाँ। एला सब जानथे। 50 साल हो गे होही दे, हो, मारत मारत। देख, हिले नहीं हे। ये हिलाथे। जब चोरी में हाथ नहीं हे, तोला मालूम नहीं हे, है ना? तो तोर सास कहाँ गिस हे? कदहर गिस हे? इहिचे के मन किहिन। हाँ। ओ खरहरी डहन रोवत जात हे किहिस। कोन किहिस वो बता तोला? तहन मैं काबर रोवत जात हे, तोर घरवाली अउ तोर सास जात हे कि एक गाँव वाला मन बताइन हे कि तोर सास ह खरहरी डहर जात हे किहिस। हाँ। है नी? तहन हाँ। ते चल दे। हाँ। ए गाँव के मन किहिस त। हाँ, अउ डहन भैंसी भैंस ल ढीले रहे हूँ। कदा हे? ये कांटी दादर डहन, हाँ, कदा। जी। तोर सास ह खरहरी डहर गिस हे, अउ ये भैंस भैंस ला कांटी दादर डहर ढीले हे। देख, कतका अंतर हे। चाचा मिलाबे, है ना? तब ये गाँव वाला मन बोल दिन, "तोर सास रोवत हे, तोर बाई रोवत जावत हे," अइसे कि तन तोला मया लागे, चल दे के खरहरी डहर। भैंस भैंस ल कोन ला कहे? एको झन नहीं रहिस। एको झन नहीं। देख, आवाज सबके धार निकलत दाई ददा। एक तो पानी के कमजोरी, भला हमर धार नहा रहे, बोहात हे गंगा, पर ए धार तकलीफ हे, है ना? अब देखे दुश्मन ला, है ना? अतेक मया हो गे, है नी भाई? आज चोरी में हाथ करके अब काबर के? हे भगवान, आज मैं का हो गे दाई? हाँ। का जरूरत हे ले जाए के, है नी? देख ले दाई ददा हो। हाँ, चोरी करना बहाना तो सास के। भगवान। हाँ। मैं नहीं चोरा हूँ। हाँ, सब जानथों बेटा। का जरूरत हे? आज भैंस भैंसा ओतका कन भैंस भैंसा काकरो खेत में गिस होही। हे का गति होही? विश्वकर्मा, हे विश्वकर्मा भगवान। ओ कर्मा विश्वकर्मा। वाह विधाता, आज दुनिया के चरित्र कइसे हे? हाँ, हाँ, मैं चरित्र करत हँव नहीं। ते खेल करत, विनाश करत, अउ चरित्र मैं करत हँव। का करूँ? हाँ, तोर गति बनही कि आज मैं यहाँ लमसेना बन के आया हूँ, हाँ। मगर मोरो यहाँ ओ बनही कि लाने रहे हो बेईमान। हाँ, हाँ, ए दाई ददा मन सब जानत हे। आज मैं बेटी दे के बेटा पा हूँ। लेड़गा की जो भी सजा देबे। 16 नम 17 नम माने में, हाँ। आज मैं सजा भोगे बर भी तैयार हूँ। तोर हाथ में भोगत हस, करनी ते तैं करे, समझे? बस जायदाद चिता रहे हूँ तोला, हैं? संपत्ति तोर हाथ सौंपे रहे हूँ, तब मैं रायपुर गे रहे हूँ। नाश करही, आगी लगाही कि नहीं गे हूँ मैं रायपुर, ठीक है ससुर। हाँ। आज ना तोर तो कोई नहीं बोलने वाला, कोई सहयोग नहीं। अगर मैनपुर के एक बच्चा अगर सहयोग कर देता, आज मोर कोई नहीं है, समझे? आज मोर कोई नहीं है। हाँ, कोई नहीं है, खड़े होए तो। आज करनी दूसर करे, सामने है गरियाबंद, लाल बगरम सरहूँ। चल, ठीक है ससुर। समझे? ठीक है। तब तो छोड़। जहाँ लगबे वहाँ जाए बर तैयार हूँ ससुर। कौन गति करवाहूँ मैं, बस माछी नहीं। हे भगवान। भगवान का दाई ददा हो। आज हाँ, सबके चाल ही। कोई अक्कल दे प्रभु। कोन अक्कल दिही बता भला? अउ जो भी मोला सजा देबे ससुर तैयार हूँ। उहें सड़हूँ बेटा, समझे? हाँ, चल, चल। वाह। चल। चल सीधा गरियाबंद रोड में देखे ना। एक ठा मोर बात ला सुन ले। एक नहीं सुनों बेईमान तुहर मन के। एक अर्जी ला सुन ले ससुर। विनाश करे नहीं के एक शब्द नहीं सुनों। एक मोर शरीर के दुख ला सुन ले ससुर। सुनने वाला इंसान नो हों मैं, बता दें। हे भगवान। हाँ। एक मोर शरीर के कहानी सुन ले ससुर। बेईमान, समझे? राम, राम, राम। राम, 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 अरजी ल मोरो तैं ह सुन ले ना ससुर। बिनती ल मोरो तैं ह सुन ले ना। तैं मोला कहानी सुनात हस। एक अर्जी ल सुन ले। मैं नहीं सुनने वाला। एक बिनती ल सुन ले। एक नहीं सुनों। मोर शरीर के दुख ल सुन ले। उहें सुनाबे थाना में, समझे? दाई ददा हो, बाप अउ बेटा एक दिन अइसे जीवन बितावत रहिस हे। अउ ओकर बेटा ह कॉलेज पढ़त, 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 पढ़त गिस, तो ओकर दोस्त के माँ कथे, "आ बेटा, चाय पी ले, नाश्ता कर ले, तहन जाहू।" तो कभू माँ के ममता ला देखे नहीं रहिस ओकर बेटा, तो देख डरिस, "हे भगवान, अइसने माँ मोर घर रहतिस, तो महूँ ला माँ ह बेटा कहिके बुलातिस। आज मोर बाबूजी ल जाके पूछहूँ, अउ दोस्त के माँ मोला बेटा कहाथे त बड़ा आनंद आथे।" अइसे कहिके ओकर मालगुजार के बेटा आके अपन पिताजी ल कथे, आज तैं मोला कहानी सुनात हस। पिताजी ल कथे, हाँ। "बाबूजी, कइसे अब लेट में आथस?" "नहीं बाबूजी, मैं दोस्त के घर चल देंव, अउ दोस्त के घर गेंव, तो दोस्त के माँ मोला कथे, ओकर माँ, 'आ बेटा चाय पी ले' किहिस, मोर माँ के बात ह बहुत मीठा लागिस बाबूजी, बहुत प्यारा लागिस।" अइसे कहिके ओकर मालगुजार के बेटा। बेटा कथे, हाँ। "नहीं बेटा, अउ मोर माँ कहाँ हे?" अइसे कहिके ओकर पिताजी ल पूछे लगिस, "तो बेटा, वो माँ के दुख ल मोला मत बता, तोर माँ ह तोला जनम देत खतम होगे, तोर माँ ह तोला जनम देत खतम होगे, मोला त कइसे पाले हों त मैं जानहूँ, भगवान जानही।" "नहीं बाबू, नहीं बाबूजी, ये घर में मोला माँ चाहिए।" अइसे शॉर्टकट में बतात हों कि मोला माँ चाहिए, नहीं तो ये घर में मैं आत्महत्या कर लूँ, माँ नहीं आन देते। मालगुजार के बेटा। तो वो बेबस में अपन पिताजी ह, बेटा के प्यार बहुत बढ़िया होथे, अउ माँ ह त माँ होथे, मगर बाबूजी ह अपन बेटा के खातिर माँ खोजे बर जात हे। हाँ। राम राम सिया राम ए मोरे राम ए जी, राम राम सिया राम। कौने समय में गा वह पिता जी, ये जे बाई खोजे, अरे माँ ला खोजे कर लाने गा, बाई लाने जी। भगवान के अइसे मर्जी, तोला बाई भी मिल गे, ओकर साथ में एक लइका रथे, लइका भी लानिस, दोनों राजी बंद होके प्रेम व्यवहार करिस, अउ घर में लाके ओकर माँ ला देखा देथे, ओकर बेटा ला देखा देथे। पिताजी, माँ बाबू, माँ अउ बहन ले लाने। ओकर बाबूजी ला? हाँ। अच्छा। तो ओकर बेटा देख के माँ अउ बहन अउ सब अच्छा बहुत खुशी हो जाथे। उही बीच में ओकर बेटा ले अक्कल आ जाथे। हाँ। हे बाबूजी, हमर गांव कतिक बड़ मालगुजार हन, अब मैं पढ़इया, तहू गांव के सियान हस, तो हमर घर में अतक अकन किसानी हे त कमाही कोन? तेकर ले हमर बहिनी शादी के योग्य हे, लमसेना दमांद ले आनथन, वो दमांद हमर घर के बुता ल करही। मालगुजार के बेटा बोलथे। हमर बहन के भी शादी हो जाही। हाँ। अइसे कहिके रख लेथे। अउ ओकर बेटा हे जोन लमसेना दमांद खोज के वहू लान लेथे। अच्छा। कुछ दिन अइसे बीतत रथे। हाँ। ओकर बाद ओकर पिताजी हे तोन रायपुर चल देथे कोई काम लेके। मालगुजार। हाँ, मालगुजार 8 दिन बर। हाँ। तो ओ दहन ओकर बेटा पढ़त पढ़त हाँ। एक लड़की सने प्यार कर लेथे। मालगुजार के बेटा। अच्छा। मालगुजार के बेटा एक लड़की सने प्यार कर लेथे। वो लड़की ह मन चाहे जो भी मंगाथे, घर के चीज ला लेगना चालू कर देथे। अच्छा। यहाँ तक ओकर जेवर गहना जतका पुराना रहिस हे, हाँ। ओला लेके वो लड़की ल पहिना देथे। मालगुजार के बेटा। तो उही बीच में सरकारी ओकर पास कर्जा रथे, कर्जा ला घलक नोटिस आ जाथे, वो मालगुजार नी रहय। ओकर बाद ओकर घर के, ओकर परिवार ला थेम्हा के चल देथे नोटिस वाला साहब ह। हाँ। आथे रायपुर वाला ह, तो ओकर बाई ह कथे, "अतना कन कर्जा हे, मालिक ह, ते ह रायपुर में हस, ये देख।" नोटिस ला देखाथे, बहुत बड़ कर्जा रथे। तो जो हमर पुराना जायदाद रहे, हमर वो शंकर के माँ के, तेकर जेवर ला लान के निकाल, अउ ओला मैं ह गिरवी रखथों, अभी ये करजा ल पटा देथन। जाके संदूक ल देखथे, तिजोरी ल देखथे, चोरी हो जाए रथे, कोई नहीं बता सके। हाँ। अउ उही बेटा ह, अच्छा। ओकर माँ ऊपर अंजाम लगा देथे। मालगुजार के बेटा। अउ माँ ल मारपीट के, हाँ। बेटा के बात ल मान के पिताजी ह ओला मारपीट के निकाल देथे। कोन ला? अपन बाई ला? बाई ला, ओकर बेटी ला। अच्छा। अउ उही बीच में फेर ओकर घर में अउ दमांद रथे, तहू ल मारत पीटत कहाँ ले जाथे? कहाँ ले जाथे? मोरे जौने समय करती, वहा ले गान लागे। मोरे रामे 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 राम, सिया रामे रामे राम। मोरे मारा तमारा थाना में ले गे। मोरे मारा तमारा, मोरे थाना में। देख बोचकू, थाना के सामने आए हस, सड़ जबे बेटा, कोई पूछने वाला नहीं है। सही बात। पर साफ बता दे कि बाबूजी, चोरी मोरो हाथ हे कहिके। चोरी के बारे में मोला बिल्कुल मालूम नहीं है ससुर। काबर? जो मोर ऊपर बीतिस, एक कहानी रहिस मोर शरीर में, तेला बता देंव। अउ जो भी सजा देवाबे, मैं सजा भोगे बर तैयार हूँ ससुर। हाँ। तो ठीक है, ते माले एक मालगुजार के कहानी कहे। हाँ। अउ थाना तक के मालगुजार अपन दमांद ला लेगिस। हाँ। तो ओकर दमांद के का नाम रहिस हे? हाँ, एक छोटे से नाम रहिस, जो के घर में आइस तब वो भी बताए रहिस हे। हाँ। आज भी आप मन ल बतात हूँ ससुर। हाँ। ओकर नाम रहिस हे बोचकू, बोचकू रहिस हे ससुर। मोर करम फूट गे दाई। मोर बोचकू। मैं समझ नहीं पाए बोचकू। आज तोला लड़का कोन ला समझे बोचकू? जे आज मोर जायदाद ला तोला मालूम हे बेटा। आज जहाँ मोर जायदाद निकले, ओला तो रास्ता मालूम हे बोचकू। बेटा, मैं तोर हाथ जोड़त हूँ, ते थाना काबिल नहीं हस बोचकू, मोर जायदाद के काबिल हस बेटा। पर हाँ, शांति तो नहीं मिले, पर दाई ददा मन भी गाली देत होही, है ना? एक लड़का ऊपर इंजाम करा के आज गति गति करवा के आज रो डरवात कहात हे। मैं दाई ददा मन के भी हाथ जोड़त हूँ, मैं समझ नहीं पाएंव। ए आखिर चेथीदार के रिस बोचकू। हाँ ससुर। आज सामने आइस बेटा। चल, पर हाँ, मैं उहे शांति दिलाहूँ बोचकू, जिहाँ मोर जायदाद रेंगे हे। ले चल बोचकू, मैं उहे जाहूँ। तो ससुर। हाँ। तोर जायदाद ला देखना चाहत हस, तोर जायदाद ला देखना चाहत हस, तोर बेटा के ड्रामा देखना चाहत हस? मोर बेटा के ड्रामा? तोर बेटा एक लड़की संग में प्यार करे हे, अउ कहाँ-कहाँ मिलथे, अउ कइसे मिलथे, तेला चल मोर साथ में चल के देख ससुर। हाँ। तब जानबे कि तोर बेटा के चाल कइसे हे तेला। आज वो माँ ईमानदारी से रिहिस ते माँ ला निकाल दे, आज बिचारी कहाँ नहीं भटकत होही। तू चल मोर साथ में, तोर बेटा के चरित्र ला देखबे ते। चरित्र? हाँ। ले चल बोचकू। चल ससुर। सुकालू। सुनीता, ए सुनीता। का होगे? का बतावंव मैं ह, जब मैं तोला देखथों ना, हाँ। तो मोर दिल में कुछ कुछ होथे पगली। रा, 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 रा। अभी तो रिश्ता क्या कहलाना है चालू होथे ससुर। अब देखबे ते ह। बइठ ना ससुर। सुनत हस शंकर? हाँ। जब भी मैं तोला देखथों महूँ ह, त मोर दिल कइसे करथे बतावंव? कइसे करथे? धुकुर, धुकुर, धुकुर करथे। अइसे का? हाँ। अब मोर दिल के बात बतावंव? बता दे। जब भी मैं तोला देखथों ना, हाँ? ना जाने का का होथे पगली। का होथे? बोला। ससुर, मैं तोला देखथों ना, तो मोर आत्मा ह नहीं, खदमदा जाथे। सावनी भादो के महीना मा। हाँ जी। लागी मोला रोवासी रे। अइसे? सुरता मा माघ महीना में मंगनी जचनी, फागुन म करहूँ शादी, फागुन म करहूँ शादी वो रानी, फागुन म करहूँ शादी। सही मा। माघ महीना म मंगनी जचनी, फागुन म करहूँ शादी वो, फागुन म करहूँ शादी वो रानी, फागुन म करहूँ। सावन भादो के महीना मा, सावन भादो के महीना मा, आवा मोला आजी रे तोर सुरता मा, राजा मोर, आवा मोला आजी रे तोर सुरता मा, सुरता मा, राजा मोर, आवा मोला आजी रे तोर सुरता मा, तोर सुरता मा, तोर सुरता मा, तोर सुरता मा। खोजत रहेंव तुंहर कुल घाती, अउ मारहूँ पापी जुड़ावहूँ छाती। ए, अर्जुन, अभी सूर्य बहुत बाकी हे, जरूरत अभी बत कर डार। ए दे। वाह, अरे भागो न रे बेईमान हो। ए, रुक, रुक, रुक। रा, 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 रा। शंकर, उदे। काय? उदे। तोर नहीं, तुंहर, उदे, तोर, उदे। तोर वो कौन हे? तोर बाबूजी हे, वो हे आथे। ये तनिया, ये तनिया, ये तनिया। कहाँ? अरे, तोर पिताजी हा तोर मैडम मन से मिले ला आहे। का हे, परीक्षा होइस का, छेमाही परीक्षा ठीक से नहीं होइस, अउ तोर मैडम हे, तोर सर हे का, ये मोला पूछना हे। अउ मोर बेटा फेल होथे धुन पास होथे कहिके, त अभी मैडम मन अभी आज विश्वकर्मा जयंती के छुट्टी हे का? नो हे। नहीं हे। नहीं हे ना? हवे, त गुरुजी मन हे नहीं, या मैडम हे नहीं, येला पूछे बर आथे, या नहीं, सब झन छुट्टी में हे अभी? हाँ, सब झन छुट्टी में हे। छुट्टी में? हाँ। कोनो नहीं हे? हाँ। मैडम तक नहीं हे? नहीं हे। तो फिर बाप बेटा मिलो, तोर बाप हा हे। कहाँ हे? वो देता हे जी, तोर स्कूल के सामने में। देख ना यार, ते काबर लाने हस? वो आहूँ किहिस रे बाबा, मैं नहीं लाने हँव। ते काबर लाने हस? ये बड़ा उटपुटांग हे। अरे मोर लइका ह उहाँ ढंग से पढ़त नहीं, मैं ह सर मन ला, प्रिंसिपल ला चेताहूँ अउ गुरुजी मन ला चेताहूँ, ताकि मोर लइका अच्छा पास होए। अइसे कइसे हे? समझ गेंव बाबू, समझ गेंव रे तोर बात ला। हमर घर में तोला मैं लाने हँव। ये कहाथे, सुनत हो दाई ददा हो, ये कहाथे मोर बात ला समझ गेंव, समझ गेंव कहाथे। ते ह मोर बात ला का समझे? तोर बात ला पूरा बस्ती म समझ गे। अच्छा। ते कइसे कथस जी? ये तोर बात ला पूरा आदमी मन समझ गे इतना। चल चला, तोर बाप अउ तोर नहीं जान यार, रुक ना। नहीं जान? त नहीं जात त कइसे कही तोर बाबू हा, मोर गुरुजी ओकर प्रिंसिपल मन से मिलहूँ, मोर बेटा फेल मत होए। अरे भाई, अतिक अकन पइसा कौड़ी दे के पढ़ात हे, इंजीनियर बनबे, अउ बड़े आईएएस अफसर बनबे। आईएएस अफसर बहुत बड़े, माने अफसर हे दाई हो। आईएएस अफसर मतलब बड़े बड़े कर्मचारी मन, छोटे मन सलूट मारथे भाई। आईएएस अफसर मतलब एकदम चार तीन ठक होए वाला। ये मोके कोथे भूले तोई जा। ओ जाऊ से बेले तोई जा। मोके चुमा गोटे दिया रे। परदेसी राजा। ये, ले आजा, आजा। हाव, बने बता ना। हाँ बाबूजी। नाव ला पहिन लेन बने जी। शंकर बैरी दुश्मन ला तंग कर, अइसे बोल, हमला घर के मन ला मत तंग कर का। हेलो। हाँ। बोल। बाप के सामने छुपा मत, सच बोल कि बाबूजी चोरी में हाथ हे करके, नहीं त अब सोच ले, बहुत खेल खेले, है ना, बहुत नाटक खेले। बोल। अरे बोल ना जी, मैं चोरी च नहीं करे हंव, त तोला कोन लगही? बोलो, थानादार घला नहीं आय, कोतवाल घला तोला हाथ नहीं लगाय। अरे चोरी च नहीं करे हंव, तोला नहीं करे हंव का? बाबूजी। हाँ। चोरी में हाथ चोरी तो नहीं करे हंव बाबूजी। चोरी में हाथ नहीं हे? हाँ, हाँ। अउ सबूत हो जाय तो? सबूत? अब तोला कोई देखे कि नहीं? गवाही, सरकार आजकल गवाही मानथे, अउ गवाही बिगन तो कोई पकड़ाय नहीं। अतका झन बइठे हो, अउ मैं कोई ला मार दूहूं, अउ तुमन कहू, "ये नहीं मारे हे," कहू ना, नीच माने, कोई नहीं पतियाय। तो गवाही, सही में कानून गवाही चाहिए। ते चोरी नहीं करे हस? नहीं। चोरी के बारे में तोला मालूम नहीं हे? मालूम नहीं हे बाबूजी। है नहीं? तो सबूत हो जाय? हाँ, हो जाय का? हाँ? हो जाए। बोझ को। ओए ससुर। बाप के सामने लड़का सबूत चाहत हे। वो तो तोर बाप के कहाथे, ते सबूत कहाथे, सरकार घला सबूत चाहथे। सरकार घला नहीं माने भगत सबूत। तो ठीक हे, जेन ये टीवी में हेमा मालिनी पहुंचे रहिस ना, हाँ। वो लड़की पकड़ ले आन। आपको मैं चरण छू कर जाता हूँ और उस हेमा मालिनी को पकड़ कर मैं तुरंत आता हूँ। बिल्कुल। देखे दाई ददा हो, तेहू बगल हो जा, अब मैं हेमा मालिनी कर जात हूँ अउ पकड़ के लानत हूँ, कइसे कहाँ हे, कइसे हे, का हे। हाँ, एदे तहाँ ले ताय, अउ एदे तहाँ ले जाय, अउ एदे करा के भांठा म बइठे, एकरा देख ना, बंद ह जागे बर छोड़ दे हे तेला। अतका गदबदा हे बेईमान मन। हैं? सब ला जानत हूँ, अब का करबे, मैं मजबूरी रहे हूँ ना, काबर दमांद हूँ। अब दबे रिहिस मोर हाथ ह, अब सब ला बताहूँ तब खोलहूँ एकरा। अउ ओमन ला इतना मार परही, इतना मार परही, हमर सास के सेती, हमर घरवाली के सेती, हमरो सेती, अउ पूरा बस्ती वाला के सेती मार परही ओमन ला। कहाँ चल दिस बिंदु मास्टर? आना जी, कने जी, मने गाना के बेखन तो घला कोहा घला कहित रात हे गा कहू। हाव ना, जाबो ना आराम से अबे दहन गा। डारा पाना कसा डारा पाना कस ये तन हा उड़ा जाही। डारा पाना कस ये तन हा सुखा जाही ना, ये सुखा जाही वो। जब आही, जब आही गरेरा रे, जब आही गरेरा जाही। नाव ला जानत हूँ। ये सुनीता हावस या? नइ आही का जी? ये सुनीता! कोन ओ गा? अरे आबे इकर वो। लगथे मोला तो शंकर आगे तइसे लगथे ना भांटो। हाँ, इच कर हाँ, शंकर आगे का? हाँ, धीरे धीरे आ जल्दी। अइसे आ। शंकर? ओ। अरे ददा रे, अइसने धक्का मारबे ते वो। मईलोगन के जात, अई, धुरिहा नइ रेंगस का? त ते नइ देखते का? तोर आँखी नइ दिखत हे ता? त तोर आँखी नइ दिखत हे? त तोरे आँखी, महूँ तो हूँ, अपन साइड ला नइ जानत। देख, कतका धुरिहा अपर टिपर मारत में हो, 1 किलोमीटर ले मारत हूँ, अउ अपर टिपर नइ देत हे, अउ डौका जात ला घसरत रेंगबे। ते मईलोगन ला घसरत रेंगबे का? ये सुनत हस? काय? शंकर बलात हे त। शंकर? हाँ। कोन शंकर? ते नइ जानस? कहाँ के शंकर? अरे ददा रे, नान नान लइका मन शंकर भगवान ला जानथे, अउ ये मिश्रा महाराज, मिश्रा पंडित गा, अई भागवत कहिके जे शंकर भगवान के जे भूतवा परेतवा रहिथे तेला सब लाइन लगा दिन शंकर भगवान के पूजा करे बर, हमर बहिनी मन, दाई मन, ददा मन, हाँ। अउ ये शंकर भगवान ला नइ जानों कथे। शंकर भगवान के अभी एकदम महिमा भारी हो गे। उही शंकर भगवान वो, ओकरा बलाथे तेकरा, आथत तेकरा, मोला भेजे। शंकर केहे बर केहे रिहिसे, एक झन हमर नौकर हे कहिके, ओकर नाम ला पूछन धर। अब नइ जाबे, झन जा, हमला का करे बर? ए गा, ए गा। ते नइ जाऊं कथस ते दे, ए दे, मोर ये दे नइ बताए, जा। सुनत हे? सुन तो। नइ सुनों। सुन ले। सुनों का मौसी? काबर भीतरी हे मोर कहात हे, देखों देखे भात ही मला। का हो गे? मोर ददा नइ जाने इसने गोठ ल जी गई, पहली बार सुने हों, काबर? ए फलाना, काय? उधर चल। अउ मैं कहा, शंकर बलात हे, कोन बलाई गा, कोन बलाई गा? अरे फुसुर फसर गोठ ला जिंदगी में पहली बार जाना। ईमान से हावे। सही में बलात का कहूँ गा? झूठ बोलहूँ तोला, झूठ बोलही ते हम अपन भरे जवानी में मर जाए। सही में बलात हे? तुम जात? रुक ना। पुचपुचही नहीं तो देथों तो। काय? भेजा खराब, डंग डंग ही असन हाथ मगर पुचपुचही घला खाते हैं। देह पाल देखबे ठिकाना नहीं हो। त शंकर बलात करे त नहीं रहेंगे। ये सुन ना। काय? शंकर बलात हे। हाँ। अब ते जाबे ना। हाँ। मोर सन में जाबे, कतका बेर के आहे बेचारा। ऐसे? हाँ, अउ कैसे जाबे? कैसे जाऊँ? चल, चल जाबे कि नहीं? बता तोर मन में का हे? खेती के दिन आहे, चलत हे निंदाई कोड़ाई। चल ना गा। सुन ले वो टूरी के दाई, घर में तय थोरे सूते। सुनत हस? हाँ। तोला दूसरा गाना नहीं मिलेगा? हाँ, चल, चल, दूसरा गाना गा ला। चल, दूसरा वाला गा, मस्त वाला गाबे। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग। का हो गया? ये गाना का हो? नहीं, मत। ये कैसेट में टेप हो गए रोगही। मत गा, कथूं गा। हाँ गा, एला घसत हो। एला नहीं गा। मत गा। अब अंते वाला। चला। बेल तरी बेलन बेलन। ए, ससुर जी। कोन ए, का? हेमा मालिनी, अउ तोर बेटा ह नी, मिथुन चक्रवर्ती, अउ दोनों झन के बिहान ल ले। शंकर, अभी भी बाप के सामने छुपाव मत, तो सच बोल कि चोरी में हाथ मोर हे बाबूजी करके। ने सोच ले कोन गति होही तेन ला, बहुत करे ना नाटक। बोल। चोरी म हाथ के नहीं हे? नहीं हे बाबूजी। ठीक। अरे दाद रे, ये कहाँ नहीं जाने भाई, वो तो एकदम शरीफ लड़का हे। एला पूछ, एला, श्रीमती ला। ए लड़की के बारे में? हाँ, एला जानथस नहीं, पहिली पढ़त रहे हो, पहिली एहे जात रहे हो, का कथे, साक्षरता में। जानथस साक्षरता एला? में जात रहे ते, पहिली पहिली पढ़े ते बखत। जानथस ते ना? ओ, पहिली पहिली। पहिली? हाँ, कलम के काला, खरगोश के खाला, नहीं जाने ना, खरगोश के खाल, कलम के खा, अइसे कहा ते माला कहा। ओतका दिन का ले अब कॉलेज पढ़त तो थोड़े सुरता रहे रही। ए नोनी। ए नोनी, ए नोनी, उधर से पोनी, एको कनी कहत। काबर एकरे मारे मार खा हों, हॉस्पिटल ले पोनी लाने ते भुला गे गा, अउ उरक गे, ते कहत, ए नोनी, अउ धरे से पोनी कहा। ए लड़का ल जानथस कि नहीं जानस? सामने आ। सामने रह, टुहुल टहल मत हो, अभी तुमन ला उहाँ लेगे बर हे, सेंटर जेल। का के? ए लड़का ल जानथस कि नहीं? हाँ। कब से? एला? हाँ। जब हम पहली दूसरी पढ़त रहेन ना, तब के जानत हँव। पहली दूसरी? हाँ। वो तुँहर रेमट बोहात रहिस ते बखत के बात ला भी सुरता करथा। ठीक हे। ए बता, ये जोन जायदाद पहिरे हस ने? हाँ। ये काकर बाप के जायदाद हे? शंकर के। जय हो, जय हो, जय हो भगवान भोलेनाथ। ते हमर आज सुने रहे हम तो कैलाश में रथे कहिके, मगर हमर ये मैनपुर में आ हो, हमर दई ददा के दर्शन होगे, हमरो मन के उद्धार कर देबे। जय हो भोलेनाथ। मगर सुने रहे महाराज तुमन ला बघवा खड़री, मिर्गा के छाला पहिनथे कहिके, मगर फुल पैंट बेल बाटम में आ गे हो। अच्छा करे देवता, आजकल तुँहर रूप ल देखथों, अनेक रूप धरथो भगवान। जय हो भोलेनाथ। ये जायदाद पहिने तेला ते दे हस ना? अब का छुपाऊं बाबूजी ला? हाँ बाबूजी। बतात हों ना, सरकार ह नी, लाइन ला बंद कर दिही, मगर लाइन नहीं कहाँ जाही, लाइन नहीं कहाँ तो नहीं जाए। देखे हाँ, दाई ददा हो। लाइन आना पड़ही। हाँ। वो कतका भी, का कथे, मीटर ला बढ़ा दे हे ना, वो एक दिन ओला भुगते ल पड़ही। हाँ, का होइस भाई, मीटर के कतका पैसा पटाथन तेला हमन जानबो। तोर घर में भाई बहिनी हे कि नहीं हे? नहीं हे। खेती खार? हाँ, हाँ। अच्छा। कोनोच नहीं हे, अब हमर ठाकुर दिया ल बिगाड़े हस, अब हमन इहाँ बैगा खोजत हन। तोर कोनो नहीं हे? हाँ। कोनो नहीं हे। तोर घर में जायदाद नहीं हे, तोर भाई बहिनी नहीं हे। ना, हाँ। अउ ये जोन कमर में कमरधनिया पहिरे हस, तो काकर बाप के जायदाद हे? एला कथस? हाँ। ये शंकर के बाप के। जय हो, जय हो, जय हो। जय हो भोलेनाथ। सुने रहे हों महाराज तुमन ला, आई नांदिया बइला म आथे कहिके, मगर रेंगत दमक देव रात बिकाल की। अच्छा हे भोलेनाथ। ए कमर के कमरधनिया ते दे हस? जी बाबूजी। जी बाबूजी। देखो दाई हो, है ना? का बोले हस? हैं? बार बार समझाओ दाई ददा हो, बताओ काला तइसे लागथे। आज एकरे बर मैं कॉलेज करवाहूं दाई ददा, आज मोर काल करही कि बेईमान लगे चले। रा, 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 रा। ये तोर का काल करे, तोर का काल करे ससुर, हमर मन के काल कर दिस। काबर? हमर सास निकल गे, हमर घरवाली निकल गे, अउ महूं निकल जा रहे तुम धन तो ते ह, मोर बात ला पतियाय बन गे, का तुंहर गोबर कचरा डारत रहे रहा मैं। 20 साल हो गे दाई हो, 20 साल मोला इहाँ आए। आई, अउ ये गोबर फेंकत फेंकत, गोबर फेंकथों मैं इहाँ, ये तो मोर मुड़ चंदवा पड़ गे। चंदवा पड़ गे, वो रोज के देखथों। ये जायदाद जो पहिरे हस, हाँ? का समझ के पहिरे हस तें? एला? हाँ। सुनत हस? हाँ। हाँ, वो शंकर ना, हाँ। वो शंकर भगवान हावे नी, वो मंदिर में हमन शादी करेन। अरे, ओला ना, रा, रा, सुनत हस? शंकर ला ना अपन पति समझ के पहिरे। अरे दादा रे, रा, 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 अभी चे गुजरिस हे गणपति ह। गणपति ला 11 दिन, 12 दिन में जो भी सरायन, हैं? अब एला नहीं, 8 दिन सरो, 9 दिन में निकाल, ढेरा डोरी माट, भैंसा जोता बना के लेगे। हाँ? गणपति ला 11 दिन में राखथन, अब ये पति गणपति के लिए घलक नहीं हे। अब मैं बतात तइसने, ओला 11 दिन में सरोथन, एला 9 दिन में निकाल, अउ ढेरा डोरी माट, भैंसा जोता बना, अउ ओला फान ओधा। ये लड़की के साथ में ये शंकर भगवान के मंदिर में तुम्हार शादी हो गे हे। अच्छा, ए हमर सरहज बहिनी होबे अपने दहन, मगर शादी हो गे त नहीं का? त तुमन शादी कर डरे हो, अउ हमर अतिक बड़ गांव के, मैनपुर के मालगुजार के अतक बड़ गोटिया घर के बेटा हे कहिके, ए जतका कुटुम बइठे ते बरात जाबोन, अउ बने लड्डू खाबोन कहिके, इकर हमर परवार, हमर कुटुम के मुंह में पेरा गोंद दिन, एमन दोनों झन मड़वा ना डरे, बने करे हो। अच्छा हे। ये दे। मंदिर में तुम्हर शादी हो गे हे। हाँ। हाँ, तुही मन चघे चघा हो गे तेल हरदी। ठीक हे नोनी, एक दूसरा के लड़की अस, तोला मारो पीटो नहीं, ये मर्यादा हे। ते जइसने आहस, वइसने चले जा। अउ 17 तारीख के पेशी हे, इही 17 के, काबर ये 17 हे, अउ फेर 17 हे ते में पेशी हे, ये तारीख फाइनल होही, तुमन ला का कथों? काय बोलेस ते ह बाप के सामने? है ना? ईमानदार सपूत लड़का, है ना? ये तो चोरी में हाथ नहीं तोला, है? चोरी के बारे में तोला मालूम नहीं है। आज बार बार समझाओं दाई ददा हो, ते मौसी माँ की याद मत करना, मौसी माँ के साथ मत करना। काय बोले कि बाबूजी अगर शाम तक के अगर मौसी माँ मैं नहीं आता तो आत्महत्या कर, आज अरे का करबे ससुर, मक्खी, मक्खी मांदे। बियाह कर चोरी तैं करस। आगी तैं, एक अबला नारी ल फंसा हे दाई ददा हो देख। एक गरीब अरे भाई, सही बात हे, मगर कथे नहीं, मक्खी मारे हाथ गंधाय। अरे भाई, अतिक बन पढ़े लिखे लइका मन आज मर जा। अरो ले, आज गाँव हावे मन पूरा, बाप सामने अरो ले। अउ अइसे करो का? बाप के सामने का चेहरा वो उतारे। अरो ले, मैं जिंदा खड़े हूँ यहाँ। एक पैसा नहीं जाता। ये तो भर के बिगड़ा हुए। एक गरीबी ला, एक मरहा ला आप लाल फंसा बेईमान। है नी? एकरे बाद आदमी कॉलेज करे हूँ। हाँ, अउ नहीं जानू नहीं। तर तोर मुँह ले समझे। अउ ओला खोज के लान, तहान इहाँ घर में रह, सब झन रहबो न, अब कइसे करबो, बिगड़ गे। आज गति गति करवाए गरीबी ला, है नी? तोर कारण, तोर मुख टार। कोई हक नहीं है घर में, मैं बता दूं, चल जा। अउ जब तक तोर महतारी ये घर में नहीं आही, तो मुंह मत देखाबे, मैं बता दूं। आओ ना का। गोड़ ला फांसी लगा के देहूं का मैं, गोड़े ला बांध दे रथों मोर। नहीं लागे भाई, कहीं नहीं करा। चल, हट। भारी भुस्सा हे गा। ते जा, अउ तोर माँ ल खोज के लान। बेईमान। आओ, निकल जा, जा। जा, जा, पहली बार। धोखा में डारे। चल। आबे ते। नाश करके रख दे। वो दिल खा के रख दे। चल जा ना, का देखाथस? कोन देखही बस्ती के मन? अल्लर कर दे। वाह, हाँ। गति गति करवा दे बाप ला, बेईमान। बड़े जान, बड़े जान कुआं पार, हमर घर पहिली जमाना कुआं पार रहे रथे दाई हो, अउ कुआं पार में बइठे हस, वो दहन ढलंग देत हो जाए, ससुर आना घर दहन गो। का अब रहूं बाबू? अब कइसे करबे भाई? हैं? जो विधाता लिख दिस, कथे नहीं? का कथे? अब का लानही बोचकू? हाँ, हाँ। ये बेईमान का खोजही? बेटा, तोर सास जिहाँ तक होही, हाँ। ओकर मइके तक के जाबे बेटा, पता लगाबे कोन गति में हे, अउ तोर सास ल लान, अउ अगर तोर सास नहीं आथे, हाँ। वाकई में नहीं, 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 ससुर, मोर रहत ल ते अइसन बात ल मत सोच। बेइज्जती काम नहीं करवा। सुनत हस? हाँ। जब तक तोर अंगना में आए हों, भले कि मैं ह कम पढ़े लिखे हों ससुर, अगर ते मोला बेटा समझत हस, तो कहाँ जहाँ भी होही, मोर सास ला खोज के लान के, सुनत हस ससुर, प्रण करत हों इस चार गंगा में तोर चरण के सौगंध खा के जात हों। सुनत हस ससुर? हाँ। रावण हा सीता ला हरण करके लेगिस, तो हनुमान जी पता लगा के अइस राम करा बताइस, मैं हर वादा करत हों मोर सास ला मैं हा धर के लानहूँ, प्रण करके जात हों ससुर। हाँ बेटा। आओ, हाँ। आओ, हाँ। कोई भी रूप में जात हों, अउ जाके मैं सास ला लानत हों, हाँ। ते घर में शांति बना के रह। हाँ। आओ, दाई ददा हो, तुंहर अकरा तो जो है, हनुमान सही प्रण ला कर डरे हों, मगर मोर रूप ला बदलहूँ कइसे, अउ कइसे होही, ये दहन मजा ही देखहू। अब मैं जात हों, कइसे जाहूँ। जय श्री राम। ए त्यागी बानर सेना, ए बूढ़े जामवंत, तुम हमारे सब नल नील को यहाँ संभाल कर रखना, और मैं माता को पता लगाने जा रहा हूँ, और मेरे आते तक यहाँ पर राह देखना, विश्राम करना, और मेरे आते तक यहाँ से कहीं जाओगे तो हमारे ये गेड़ा से मार खाओगे। जय श्री राम। ए हाँ, जय सुमरत सीता। तुमन आके देख लव मोरे दाई हो। तुमन आके देख लव मोरे भैया बेटी, कइसे करथस बेटी? माँ, एक बार तो बचा दे माँ। बेटी, तैं कइसे करथस मोर हीरा? एक बार फिर मोर करम फूट गे बेटी, मैं कइसे करंव मोर हीरा? तोला कइसे लग? हाँ बेटी। मोर प्राण ला बचा दे माँ। मैं अभागिन हों, पापिन हों, चंडालिन हों, कइसे तोर प्राण ला बचाओं मोर बेटी? मोला खाना खिला दे माँ। आज कोन मोला देने? आज मोर बेटी के प्राण कोन बचाने? हाय राम, हाय भगवान, मैं का कर्म करेंव, आज नाना गति के होवत, भगवान। बचा ले, बचा ले, माँ। कइसे तोर प्राण बचांव मोर हीरा? मोला खाना खिला दे माँ। दाई हो, भैया हो, मोर बेटी के प्यास बुझा दो माँ। भैया हो, मोर बेटी के प्राण बचा दो भैया हो। भैया, भगवान तोला कई करोड़ तोला भंडार खोल के दे रहा। मोरे धर्मे दाई आलू दाल। मोरे धर्मे दाई आलू भैया। मैं गरीब। दाई हो, भैया हो, तुमन ले सोना चांदी खेती खार नइ मांगत हों मोर माँ। नइ मांगों मैं सोना चांदी, नइ मांगों मैं खेती। नइ मांगों मैं सोना चांदी, नइ मांगों खेती हो, चांदी नइ मांगों मैं खेती हो, नइ मांगों मैं खेती। नइ मांगों मैं सोना चांदी, नइ मांगों खेती हो। तुम्हारे दुआर में आ गयो। कोनो देथे ठोमा खोजी, कोनो देथे गारी हो, कोनो देथे गारी। कोनो देथे ठोमा खोजी, कोनो देथे गारी हो, कोनो देथे गारी। कोनो देथे ठोमा खोजी, कोनो देथे गारी हो। कोनो देथे ठोमा खोजी, कोनो देथे गारी हो, कोनो देथे गारी। ये के नाम से दाई माँ, मांगा तो भिखारी। पेट के नाम से दाई मांगा तो भिखारी हो, मांगा तो भिखारी। ये भैया हो, अरे दयालु दाई हो, मोर बेटी के ओकर प्राण ला बचाए मोर बहुत रुपया देवो दाई हो। तुहर मन के भगवान जय जयकार करे महतारी हो। मैं गरीबिन हरंव। बेटी, हाँ। दाई बाप मन ह, बहिनी मन, दीदी मन ह, हाँ, माँ। बहुत कुछ मोला तोर जी बचाए बर रुपया दे। हाँ, माँ। बेटी। हाँ। चल बेटी, कहूँ कर होटल पानी में, हाँ, तोला खाना खवाहूँ बेटी। ठीक हे माँ। चल दाई ददा हो, मोर ससुर के ससुरार में गेंव ना, त नहीं हे। अउ उहाँ पता लगात लगात गे हंव तब ये दे, हाँ, मैनपुर में, हाँ, विश्वकर्मा भगवान के जयंती मनात हे गा, इहिंचे देखे हन अउ प्रसाद खाइन हे, ये पूजा के बेखन अइसे किहिसे, पता लगा के देखों, इहाँ मिल जातिस त मैं लेग जातेंव, अइसे कहिके आए हंव, अब पता करके देखन दे। ये सही हरस का वो? वाह, मोर बात ला सुनत हस मइके, ते हमर सास हस का वो? वाह। बेटा। वाह, पाँव परत हों दाई। बेटा बोचकू। आहा। कइसे बस, का हालत बना डारे हस वो? बेटा। ओए। हाँ। तोर बाबूजी बने हे बेटा? हाँ, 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 हाँ। सुन, सुन, सुन। मोर शंकर बेटा बने हे मोर। ओकरे सेती तो वो। वाह। करनी कथनी। कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरवल के भाग। तोर भाग में अइसने कमाए रहे तब होइसे। सुनत हस? मोर कर्म के भोगना ल मैं भोगत हंव बेटा। करनी दूसर करे फल तोरा। तोला लेगे बर आए हंव, तोला हमर ससुर हा, जा बेटा, लेवा के लानबे किहिस त मैं आए हंव। बेटा, ओए। मैं ओकर बिना मैं नहीं रह सकूं। धन्य हे दाई, धन्य हे। अइसने नारी हमर भारत देश में हो जाए ना, तो काली हमर ये कलयुग खतम हो जाही अउ परन दिन सतयुग आही। ये सत्य बात हे। अइसने नारी होना चाहिए हमर भारत देश में। बेटा, ओए। रात में मोला नींद आए। हाँ, हाँ, हाँ। ना दिन में मोला भूख लगे। हाँ, हाँ, हाँ। 24 घंटा तोर बाबू के याद आत रथे। सही बात हे माँ, सही बात हे। वो आदमी हा पति ल भगवान मान लिस, वही तो ओकर गति, अउ पति बिगन गति नहीं हे। आज का हालत हो गे, अउ कइसे करबे? तो चल माँ, तोला ले बर आहूँ, जाबे नहीं? हाँ, जाहूँ। बिल्कुल जाबे, चल। जाहूँ बेटा। चल, चल, चल। जय भगवान, आज ले तोर चूरी एको दिन मत फूटे, अमर रहय। काबर यहू मोर बाई हे गा, भले नी गोठियाल के हे मोर सास ह, मगर अब चलो। अरे, देखो दाई ददा हो, दू सबके जोड़ी बना हे, चांटी, चिरगुन, फाफा, मिर्गा, अउ दुख अउ सुख वहू जोड़ी। आदमी ला कभी सुख मिलथे, त फेर दुख मिलही, अउ दुख पहिली मिल जाही, त फेर बाद में सुख मिलथे। ये संसार में लगे हे, सबके जोड़ी हे। तो आज करम करही, करम अनुसार ओकर फल ह मिलथे। मैं बताएंव ना पहिली, थोरहे के बहुते रोथस काबर, अउ जस बोए तस लुवत हस, अउ करम ल दोष देथस काबर, अउ चन्नी में दूध ल दुहत हस। जे करम में जइसने कमाए रहिबे ना, ओकर फल ल इहिंचे देथे। काबर? जे करम करबे तेकर फल ल भोग के जाबे, उहाँ कहाँ जाही? उहाँ जाही तहन तुरते भेज देथे। चल जल्दी चलो। हाँ बेटा। ले चलो, तैयारी हो। आए। रस्ता जोहत जोहत उमर ह पहागे जोड़ी, रस्ता जोहत जोहत उमर ह पहागे। रस्ता जोहत जोहत उमर ह पहागे, रस्ता जोहत जोहत उमर ह पहागे। जोहत जोहत उमर ह पहागे, रस्ता जोहत जोहत उमर ह पहागे। कोन जनी का होगे, कोन जनी का होगे, सुरता ला भुला गे। रस्ता, ए रस्ता जोहत जोहत उमर ह। चला आवा। देखत हस दाई, ए चल, ए घर में देख, दाई ददा हो, घर के सिंगार नारी हरे, नारी शक्ति, ए पुरुष के शक्ति नारी हरे, नारी बिगन घर हा अउ अंगना हा, संसार हा। एला आप मन ला, सब तुमन ला, दाई मन ला, बहिनी मन ला देवियों में पूजे गे हे, अउ अभी भी सरकार ह आप मन ला आगे करे गे हे। अउ आज हमर तुंहर नी रहे से हमर घर में कतक करचा हे, घर के समलैया तो दाई मन हरे ना, महतारी मन हरे ना। तो माँ, दाई, हाँ, देख कतक कचरा हे, तुमन बाहर बटोर के रखो, अउ मैं हमर ससुर ल घला पता लगा के आत हूँ। हाँ। तोर बेटा घला खोजे ल गे हे, हाँ। मेर कहाँ हम रही, उहू आही, काबर हमन धन घर ल जतन करके रखो, अब मैं हमर ससुर ल पता लगा के लानत हूँ। हाँ। ये हमर ससुर आवत गो, ये हमर ससुर गो, अब तोर में नहीं हे कसूर आना जी। अब जैसन भुगते तैसन करत करे, अबे दहना। ओहो। ले। का करबे दाई? ये ससुर, ये दे, पाँव परत हूँ गा। खुशी रह बेटा। हाँ। कैसे पहुँचाए तोर सास ल गा? का बताऊं ससुर? का बताऊं? बैरी के बैरी ल दुख नहीं मिलना चाहिए। कैसे भुखाय रहे गा? सूजी वाला बूता नो हे जी। तब? गांव गांव गली गली भीख मांगत रहिस, भीख। हाँ। आज अतेक बड़ जायदाद में बैठे हो, बोचकू तोर सास भीख मांगे। ओहो, तोर घर ले निकल गे, तो अपन पेट के खातिर कुछ करही का? अई पेट के खातिर तो कुछ अपन जीवन ला चलाय लागही। अरे चोरी चपाटी नहीं करके भीख मांग के जीवन ला पाले ल पड़थे, तभे जिंदगी चलथे मोर बाप। पहुँचाए हस? लाने हँव, पहुँचाए नहीं, चल घर दहन। भेज। आओ, आ गए। ये हमर माँ, वो दे घर वहाँ बियारा के कुआं पार में रहिस हे। आ गए, जाओ रे लोला मत चलाओ। आओ, आओ। बैठे रहो। चल घर, चला। घर में बैठे। आई पति बिना गति नहीं है। ओ नारी के माले, पति बिना गति नहीं। ये आके देख ला वो मोरे जोड़ी। ये आके देख ला वो मोरे मालिक। गरीबिन, ये आखिरी चिट्ठी डहार रहिसे गरीबिन, मैं समझ नहीं पाया। मोर बुद्धि खतम हो गइस हे। आज मोला समझ पइस। आज जेकर कारण ते गति गति होय गरीबिन, आज तोर खोज में निकले दुश्मन ह। फेर मालिक, आज थे जही कहाँ? मालिक, स्वामी। हाँ, बोल। ये मोर कर्म के भोगना हे। नहीं, नहीं, गरीबिन। मैं किसी ऊपर अपराध नहीं लगावँव, मालिक। वो तो सब अपन अपन समझदारी। जैसे करनी वैसे भरनी। कोन जन अगले जन्म में का करनी। ये गलत बात हे तोर पर। ये सामने जेन ला दाई ददा मन जानथे, समाज जानथे, दाई ददा हो। अभी ये जो नाचा हे ना, आप मन के प्रेम में आहे दाई ददा हो। चाहथे, हमन ला 5000 महीना मिलथे दाई हो। हाँ, सरकारी हे, पंजीयन हे। अउ जतका जुड़ना होही, रामायण वाला मन, बाई मन भी जुड़ जहू, ददा मन भी जुड़ जहू, पूरा जिला जोड़त हे। हाँ, अउ ये संस्कृति ला, संस्कृति ला, चाचा जी, पूरा उभारना हे। हाँ, हम अगर बीच में मोर तबीयत खराब होथे त 50,000 देथे दाई हो, समझ रहे हो। अब मौत होगे तो सरकार 1 लाख रुपया देथे। अब ये पार्टी सिरजन में चला, आज 50 साल होगे नाचत नाचत, नान चिन के नाचत हे। अउ आ रहे नहीं तुम्हर गाँव में। मैं 2 साल, 2 महीना, 3 महीना बुआ घर रहा हूँ। बुधू कहाँ हे? खटियाहिन कहाँ हे, है ना? ये चाचा मन मितान हे, बचपना ले हमन ला पाले हे। जे टाइम एकर घर में पानी नहीं पियो, हमन भात खान, हमर छत्तीसगढ़ के रवैया ये चाचा। अउ अभी हे, शांति बना के बैठे रहो, ये तो बेटी रहा हे, बेटी के शादी कल उदय, ओकर बाद ढेर जल्दी आहूँ। आप मन ला मजेदार खेल नौटंकी देखो, देखो आगे का होत हे। हाँ गरीबिन, हाँ, जे खातिर गे हे बेईमान आ जथे। हाँ। कहाँ हे बोचकू, पता लगा। हाँ ससुर। हाँ। तो ओला लानो। हाँ, तो वो कहाँ हे शंकर? ओकर तोर बेटा? हाँ, खोजइया। आथे, आथे, आथे। हाँ। आजा, आजा, आजा। ज्यादा बेर मत लगाओ। मोला बेटा कहिके बुला ले ओ मोर दाई। रेखा, ए रेखा, रेखा। रेखा। तोर बिना मोर नइ हे कोनो, तोर बिना मोर नइ हे कोनो, होवत हूँ तरसई। रेखा। माँ ओ, मोला बेटा कहिके बुला ले ओ महताई। मोला कहिके बुला ले ओ एक कॉमिक ला देख के हमर चाचा, जेन ला हमन छोटे रहेन त पाले घलुक हे हमन ह। ओ टाइम में दादा दादी मन जियत रहिन हे, भारी प्रेम रखे, सग्गे नाती माने। मोर छोटे दादा सन मितान बदरिस बचपना से, है ना। अउ गोपाल सन में नाचेन घलु कई घाव, नान नान रन ठुर्रू कहे मोला। तब एक गम्मत ला देख के अउ दूनों जोकड़ के वातावरण ला देख के हमर चाचा 100 रुपया पुरस्कार दिए हे। मैं अपन पार्टी को से तहे दिल से शुक्रिया अदा। ये गोटी मारो रे सना ना ना जा। चाचा, दूसरैया गोटी मारो रे बालिया पर। आज मैं कई जगह अपन माँ मन ला खोज डारे हूँ, बहन ला खोज डारे हूँ, मिलबे नहीं करिस। लेकिन करों तो मैं करों का? अच्छा करत हे। अउ नोनी कहाँ हे रेखा? करौं त करौं का, कइसे जाओं कहाथे। रेखा? एला कॉलेज पढ़े हे कहाथे दाई हो। हाँ बेटा। जतका जादा पढ़थे ना, हाँ। ओतका मन के बुद्धि ह भ्रष्ट हो जाथे। काबर? कइसे जाओं कथे ले, करौं का कहाथे। ए जइसे कर, अइसे मेचका से कूदत जा, अइसे, अइसे, ए जइसे, अइसे। अरे, माँ कर जाबे, माँ ह ना पोटा ल फोर के पैदा करे हे। अउ माँ ह नहीं अपन बेटा ला कभी अइसे निराश नहीं करे। अरे माँ के सामने से चल के देख, माँ के सामने से रेंग के देख, अउ जाके देख माँ के सामने कइसे जाना हे। एला सीख गा पढ़इया। हाँ, चल भइया। जाओं ते जाओं कइसे? खोज तो डारे हंव, लेकिन अब घर तीर में त आ गे हंव, मोला घर तो जाए च लगही। धोसा बांध ले गा, धोसा बांध के रेंग। का मुंह के ले जाओं, का मुंह लेके जाओं, अउ काला देखाओं ये चेहरा ला? मर जा बेईमान, जहर खा ले, फांसी रो ले। आज मोर खातिर, मोर कारण, मोर सीता जइसे माँ। अच्छा हे। अच्छा जानिन मैनपुर के मन ह, अच्छा समझिन। मत रो। आज गति गति करा बेईमान। माँ मुझे नाश करके रख दे। माँ। अब याद आत हे, है ना? माँ। माँ। अब के रोल का होई? माँ। माँ, तू मुझे अपने आंचल में छुपा ले। अरे, कुछ नहीं है बाबू, देख तोर माँ लगा ले कि और मेरा कोई नहीं। बढ़िया दिखत हे। बेटा, का रोथस बेटा? धन हे बेईमान, वइसे महतारी पास। काबर रोथस बेटा? काबर रोथस बेटा? सरी करनी मोर रो डरवा। बेटा, मोर कर्म भोगना ल मैं भोगत हँव लाल। ते काबर रोथस बेटा? वो दुश्मन के कारण भोगत हस। बेटा शंकर, घर मोर बेईमान के कारण भोगत हस। है नी? गति गति होगे। मत रो बेटा। आज रो डरवात हे। आज देखे एक झन हुआ हे अभी, रो डरवात हे, एक झन हुआ एकर साथ में। बचको। हाँ ससुर। वहू लान के देखा दे तोर सास ला। हाँ। टिका दे। हाँ, तो सही बात हे गा। काबर? वहू लाने बर हे। मैं बोले रहेंव ना, 17 तारीख के फेर होही कहिके, इही 17 के फेर आ गे हे, त ओला लान के सरेखे बर हे, अउ ओकर पेशी इही म फाइनल होही, त जात हँव मैं। अब का एती ओती करहूँ, जाहूँ। खेत बहरा के पार, खेत बहरा के पार, आबे नदिया के कछार। टोरे ले आबे या राहेर तिवरा। खेत बहरा के पार, खेत बहरा के पार, आबे नदिया के कछार। ये सुनीता, हवस वो? ए, कोन हो गा? हाँ, चल ना, फेर बुलाथे शंकर। कोन बलाथे? शंकर। एक घांव शंकर बला के ओकर ददा कर लेके टेका दे। हाँ, अउ फेर आहस का? फेर आहस। अरे भाई, शंकर बलात तेला बलाथे केहेंव। एती सुन, शंकर बलात तेला बलाथे केहेंव। अउ ओकर ददा आगे तेला मैं का करूँ? हाँ, डर्राही कहत होबे का? हाँ। हाँ, मोला डर्राही कहत होबे। अरे, नी कहँव पगली, ते तो एकदम हिम्मत वाली हस वो। अउ बने। चल ना गा, चल। अच्छा। चल। अच्छा, तोला तिहीचे नी, उप सरपंच बनाबो कहत हे अभी। हाँ। हाँ, चल। आओ, चला। चल, चल जाबे के नहीं, सूजी लगवाबे के नहीं, बता तोर मन में का हे। अउ चलत हे निंदाई कोड़ाई, सुन ले वो टूरी के दाई, थोड़े थोड़े सर्दी अउ बुखार में, घर में तैं थोरे सूते रह। ए ससुर जी, हाँ। ये हेमा मालिनी आ गे, अउ तोर बेटा नी एकदम गोविंदा सही दिखत भाई, ओकर चेहरा घला गोविंदा के शकल में हे, तेकर सेती गोविंदा कहात। चलो ठीक हे, इकर मन के फैसला हो जाए, अउ का करना हे? ला, रेखा के माँ। हाँ स्वामी। जे जही जात के कारण ते मार खाए। अउ दुख पाए, अउ गली गली। जे जही जात के कारण भीख मांगे, वो जही जात कहाँ लटके हे देख ले। हाँ, यहाँ दे, एहे में का कथे, बोइर पेड़ में लटके हे, बोइर पेड़ में, कांटा वाला, कांटा में लटके हे। स्वामी। हाँ। सुनत हस? बोल। मोर बेटा हा जुआ तो नहीं खेलिस। अच्छा। दारू तो में नहीं फूकिस। हाँ। हैं? न वो चीज ला बेच के तो नहीं खाइस। वाह भाई। हाँ। मोला दुनिया भर घूमे नहीं लागिस। हाँ। मोर दरवाजा आगे, एक लोटा पानी दिहिस, सुटा गे। अरे राम राम। हाँ। दाई ददा हो, आज नाना गति होइस जेकर कारण, वही जात के कारण। जेन ला एक लोटा पानी दिही, छुटा गे कहाथे। जब घर के सुवारी, घर के शक्ति, घर के नारी अपना लिस, तो दाई ददा हो, मोर अपनात देरी नहीं हे कका। बहू, ये हरे तोर सास। सीधा बात नहीं। पाँव परत माँ। ये दे। हाँ, खुशी रह। वाह रे, वाह रे, वाह रे जमाना। खुशी रह बेटी। पाँव परत। देखा तो दाई ददा हो, ये टपाटप मउहा बीनत हे मन। वाह, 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 कैसे हे जमाना। अब मोला शादी करहूँ कहिके आज दाई हो 20 साल हो गे, 20 साल। हाँ, एसो करहूँ, पउर करहूँ करत करत। हैं, इकर बेटा हो गे बहू, अउ मोर नहीं हे कहूँ। वाह रे जमाना, कैसे कैसे जमाना हे। ये धरो तुँहर राउत ठेंगा ला। अउ धरो, मैं मुड़ में राख नाख निकल जाहूँ कोनो दान। इहाँ लमसेना दमान करके का करहूँ गा? इहाँ गोबर कचरा डारत, एती ओती बूता करत मोरे मुड़ ह चंदवा हो। बेटा हे बोचकू। नो हों तुँहर बेटा लेटा, मैं कहीं नहीं। ते काबर हदास हो गे हस बेटा? हदास नहीं, उदास हो गे हूँ, उदास। अउ उदास में आदमी का नहीं कर डारथे। कैसे मौसी? जैसे बेटा तोला वादा करके लाए हन बेटा, वैसे तोर वादा पूरा करबो बेटा। एला दाई, काना के आघू में ना, काना के आघू में हजार हड़िया खीर ल रांध के रख दे, अउ काना नी खाही तब तक नी पतियाय। तैसे आज मैं वैसने कहात हों, एसो पउर परिहार करत करत आज 20 साल हो गे, 20 साल। अब 20 साल में शादी नहीं होय, आधा उमर तुम्हर अइसने गंवा गे। अब ये दहन कोन जनी का होही, तेकर कोई ठिकाना नहीं। नहीं बेटा। बोचकू, निराश मत हो बेटा। निराश नहीं, उदास हो गे। ये गांव मैंदपुर के धर्मात्मा हे, मैं जानत हों बचपना ले। बेटा, आज महूँ हों दाई ददा के बीच में वादा करत हों, करे भी रहे हों। आज लेड़गा हे, कोंदा हे, किहिन हे, त मैनपुर के दाई ददा मन पर मैं बेटी दे के बेटा पाहूँ कहिके। आज मोर बेटा अपन आप में शादी कर लिस, मैं आज मोर बेटी के भरे समाज में शादी करहूँ अउ तोला सौंपहूँ। विश्वास रख। ऐसे? हाँ। कब होही? आजेच? आज। अउ होत बिहनिया बिदा? बिदा। रा, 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 एक कनी बात ला पूछत हों मौसी, थोड़ा बड़ी बता। बताबे दाई, बताओ, बताओ। काबर? हाँ। आज 20 साल हो गे नहीं होइस, तो होत बिहनिया देख लेंव का? हाँ। अउ बड़े फजर देख लेथों, अउ बड़े फजर आज सांझ, सबो आजेच तेल आजेच मड़वाए। सब होही। अउ सब चीज रात में हो जाही। रात में हो जाही। अउ बड़े फजर बिदा। बिदा। आज भर देख लेथों मौसी। हाँ। अउ कन्हो आज नहीं होइस ना, हाँ। तो काली बड़े फजर मोला नहीं पाव। नहीं, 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 नहीं बेटा। नहीं बेटा। हाँ। बदनाम झन कर। नाम के जगह में बदनाम झन कर बेटा। हाँ। ऐसे? हाँ। हो जाही ना? हो जाही। पक्का हे? पक्का हे। ये दाई, ये हाँ, दादा। के चरण दाई ददा का? अब का हे, आदमी खुशी में ना? हाँ। खुशी में आदमी का नहीं करथे का? हाँ। अब देख, विश्वकर्मा भगवान के हमर समिति वाला भैया मन, मिस्त्री संघ मन, आज खुशी के मारे आज तुँहर गाँव में तुँहर हमर दर्शन हो गे। वैसने आज मोर खुशी होही तुँहर। ये गाँव के नाम ला मैं जिंदगी भर नहीं भुलाऊँ। काबर? शादी होत हे ना, मोर जीवन बनत हे। हाँ। ए दादा, ए दाई। हाँ, हाँ, के चंद गा। आजे सब होही। आजे छुई। ऐसे करो का? हाँ, कैसे? मोर परिवार ला नेवत दे। नेवत दे। 4 बजे चौन ला टिक ली। टिक ली। बेटा, हैं? तोर परिवार चल नहीं बेटा। हाँ। पूरा बस्ती भर ला। पूरा बस्ती भर ला। हाँ। मौसी, हमर काकी, हमर भौजी, हमर दीदी पूरा मन। झारा झार नेवत दे। सबो झन ला। हाँ। सब झन आहू। ये पर आहू हे ना, वो कथे, का कथे, मोतीलाल कथे, हमर सगा हे वो, महूँ निर्मल करों। ये का कथे वो, हरिचंद मन परिवार, सबो झन आहू। हाँ, सबो झन आहू। अउ मगर लइका मन ला मत लहू ना गा। नहीं, नहीं। लोग लइका सुद्धा आहू। हाँ। मगर बड़े फजर मारन अउ सांझ कुन तेलई ना गा। सबो चीज होही, झारा झारा। सुना? बोचकू। ओए। हमर बहिनी मन तो घलू कहाँ हे गा? बेटी आहे, बहिनी आहे। वो आहे। हाँ, खट्टी वाले मन सबो झन आहू। सब झन आहू इंचे। अउ इंचेच खाहू, अउ इंचे कमाहू ना गा। नहीं, कमाए नहीं लागे गा। कमाए नहीं लागे। वो रंधैया अलग से लानथन ना, सगा मन ला आजकल रंधैया मना कर दे। ये चल दाई, का, कैसे करों? हाँ। नेवता ल जाओं। हाँ, नेवत दे। जा बेटा। तुमन सुनो, का का रांधहूँ? का का रांधबो? भाई, शादी करत हे बेटी के, हाँ, हाँ। बड़ा अच्छा खवाना हे। खुल्ला हे गा खाना। हाँ। नाम चले। चले। है ना भाई? हाँ। अरे, एक मुठा खवाबे। बस, बस। अउ कुटुम के खवाए हे, नहीं जाए। हाँ। त काय काय रांधहूँ बताओं? बता ना गा। मैं बता दे रहा, तुमन सुरता मत भूलो। तोर सास ल बता। ये दे, अत्ती सालन, 32 भोजन, राम चेचेड़ा, दहिंगल भांटा, उचका सेमी, सलगत बामी, अदौरी बरी, अउ आखिरी में सोयाबीन बरी। काबर? हाँ। सोयाबीन बरी ल कहाथों मौसी, जे दांत वांत नहीं रहा ना, तहू मन झेल देथे कहाथे। खाथे, खाथे। ये सब चीज ला रांध के रख। हाँ, बिल्कुल। है ना? हाँ। मैं जात हूँ, नेवत के आत हूँ। हाँ। तुमन जल्दी तैयारी कर। हाँ। हाँ, ये दे। बहू, शादी के तैयारी करो नोनी के, चलो। दाई हो, सही बात हे, आदमी खुशी में का नहीं करथे, अउ आदमी ला दुख अउ सुख संसार में लगे हे। अउ आज मोर दुख पाए हों, आज तुंहर आशीर्वाद से मोर शादी होही, अउ शादी होही ते में खुशी का नहीं करथे गा। कई ठक डीजे, कई ठक का लगाथे, तो हम जो भी लगाबोन अउ नाचबोन। आए राना, मैं नेवत के आत हूँ, मैं नेवत के आत हूँ। अरे बिहाव होही ना रे संगी, ओ बिहाव होही ना। ओ दे बिहनिया मोर बिहाव होही। बिहाव होही, बिहाव होही, बिहाव होही ना संगी, बिहाव होही रे, बिहाव होही ना। फूफू दीदी मन के सगाई। ए पियर हरदी कमरा चाही। वो मत चढ़ाई। पियर हरदी तन मरा चाही। पियर हरदी वो चढ़ाई। नेवता पाके सबो सगा मन, नेवता पाके सबो सगा, दुनिया होही ना। ए, मता दे का कथे? मता दे। होत बिहनिया मोर बिहाव। ओ! हो गे तैयारी का? बाजा वाजा वाला? हाँ। तैयारी हो गे? सब तैयारी हे। चल, चलो, चलो, चलो। हाँ, हाँ। दरबार, दरबार आइन बरतिया, कोठा मा बइलाइन। दरबार, दरबार आइन बरतिया, कोठा मा बइलाइन। ए, कबके भूखे प्यासे रिहिन, पैरा भूसा। ए! पलकर खड़े हे बरतिया, पलकर खड़े हे बरतिया, चलो, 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 चलो। बोल विश्वकर्मा भगवान की जय। तो दाई ददा हो, बहुत खुशी की बात हे, आनंद की बात हे। तो मैं पहिली ये घर में आएंव, लमसेना लानिस मोर डेढ़सारा हा, डेढ़सासेच कथों, वो का करबे, अइसने लहुट गे जी भा। एकेच जगह। हाँ, हाँ। तो मोर डेढ़सारा लानिस, चल, अइसे कहिके, तो मैं हा रेखा सन में गोठियाय ल धरों, गोठियाय ल धरों। अभी नी गोठियाय बेटा, अइसे कहिके। सही बात हे, काबर? कब गोठियाही वो? शादी होथे तब गोठियाथे गा, अभी मत गोठिया। त कब होही शादी? होही ना बबा, ते धीरज तो रख। तो आप मन के आशीर्वाद, ऊपर वाला के मर्जी, तो आज शादी होगे तुंहर मन के बीच। तो सही बात हे, अब गोठियाही नहीं, पता लगा के देखों का यार। देख ले, देख ले। हैं? देख ले। ए रेखा, अरे सुनत हस जी? ए रेखा। हाँ, का हे? सही में शादी होथे तहन गोठियाथे गा। दाई ददा हो, ये मर्यादा कथे इही ला। भगवान तो राम कथे, भगवान राम हा 14 बरस बनवास निकलिस, मगर मर्यादा कब होइस? मर्यादा से चलिस। वइसने हम मर्यादा से चलबोन तो आज हमर मनोकाम पूरा होही दाई हो। तो सही बात हे दाई ददा हो। तो ए रेखा, हाँ? इही मन मोर दाई ददा, इही मन मोर देवता, इही मन इष्ट देव हे। तो हमन ए लइका मन के प्रणाम ला झोंकहू दाई हो, स्वीकार करहू, अउ जियत जागत रहबोन तो फेर मिल भेंट होही, अउ साल भर खाबोन कमाबोन, तो इही दिन कावत ले नाती आही तहन खेलहू। ये हा आशीर्वाद तुंहर हमला मिले के हाथ हे। तो हमर प्रणाम ला स्वीकार करो। चल तोर दाई ददा मन के पाँव परबो। ये पाँव परत हमर ससुर। खुशी रह बेटा। हाँ, पाँव परत हमर सास। पाँव परत हमर ये हल्लो डेढ़सास हे, डेढ़सारा जी। अउ पाँव परत हमर सरहज बहिनी। अउ ये हमर सारी नोनी। ते पाँव परत भैया। पहुँचाय ल जाबे का वो? नहीं जान, अब दुनों झन जाहूँ नहीं तुहन ना। एक दिन में नहीं जाबे? नहीं जान दाई। पैसा दूहूँ तोला वो। नहीं लागी। सही बात हे, वहू कहात हे नहीं जाओ, एके दिन भरे जाओ कहात हे। हाँ, तो दाई ददा हो, ये तो नकल हे, पर जहाँ तक के असल होही नहीं, उही ला असल लेके चलना हे, अउ नकल ला छोड़ो दाई हो। आप मन रात भर बैठे